पुलां नेवाः साहित्य संरक्षक एवं संकलक भाजु प्रेमबहादुर कसाःया तःगु मछि पुलांगु नेवाः साहित्य संग्रह पिहां वःगु दु। अज्याःगु संग्रह मध्ये न्यँकं बाखं छगू नं खः। थ्व सफुती उबलय् नेवाः समाजय् अजिबाजिपिन्सं थः मस्तय्त कनीगु ध्वंचिलय् चिया बाखं थें ज्याःगु मुक्कं 15 पु थीथी पुलां बाखं मुनातःगु दु। थ्व न्यँकं बाखंया संकलक प्रेमबहादुर कसाः खः। सफू पिकाकः हिमाञ्चल पुस्तक भवन, केल मासं गल्ली, पिहां वःगु साल 2023 साल खः। सफुती बाखं संकलक प्रेमबहादुर कसाःया भूमिका बाहेक 111 पेज दु। दुथ्यानाच्वंगु बाखं थसिकथं थथे दु। ध्वं च्वलेचा, किंचित भाय् स्यूम्ह मिसा, कतांमरि नाप ब्याहा, सिनापता मय्जु, धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुरुजुं खिका, खिचाया मचात, केहेँ पापी ग्वारा ग्वारा, कांयात ज्ञां, ह्वगं त्वाःचाय् लः फयां अबु छतिं मरु, जुजुया न्हाय्पनय् माखा पिखा, खा क्वसः दुम्ह कलाः, चखुं चय्गु तवंगु कय्गु, कुसिया ला, छुँया मचा धुँ व द्वाःबाः अजि। सफू बजारय् न्याये मदये धुंकूगु जुयाः सफूया भूमिकाय् छु च्वयातल जुइ धइगु गुलिसियां सीके मास्ति वये फु। अथे इच्छा दुपिनिगु लागि सफुती च्वंगु भूमिका गथे खः, अथे हे चाहिँ न्ह्यब्वये त्यना, न्यनादिसँ भूमिका। भूमिकाया शीर्षक थ्व सफू धकाः च्वयातःगु दु। भूमिका थथे न्ह्याइ। न्यँकं बाखं धाये मात्रं हे थ्व गनं सफुती च्वयातःगु अथवा गनं ल्वहँतय् व सिजःपाताय् कियातःगु बाखं मखु धइगु सी दु। थ्व ला केवल मनूतय् नुगलय् स्वचनाः कण्ठागार जुयाच्वंगु बाखं कनीगु सम्म खः। अले थथे कंगु बाखं न्यं न्यं कण्ठागार जुइकाः थःम्हं हानं मेपिन्त कंकं वनीगु खः। थुकथं न्यनेगु व कनीगु बाखं जूगुलिं थ्वया नां न्यँकं बाखं जूगु खः। न्यँकं बाखं सुं ऋषिमुनिं जप, तप, ध्यान यानाः सिर्जना यानातःगु अथवा सुं पण्डित वा विद्वानं अध्ययन यानाः रचना यानातःगु बाखं मखु। थ्व खः अशिक्षित व अपठित मनुखं थःत जूगु अथवा थःम्हं खंगु व अनुभव यानागु परिस्थिति, घटना व वातावरणया आधारय् थःगु अल्प ज्ञानं दुथुफुथु हंकाः दय्कातःगु बाखं। अकिं थ्वयात अंग्रेजी भाषां फोक टेल्स अर्थात् लोक बाखं धाइ। साधारण जनतां दय्कातःगु व साधारण जनताया दथुइ प्रचलित जुइगु बाखं जूगुलिं नं थ्वयात लोक बाखं धाःगु खः। तर थौंकन्हय् दयाच्वंपिं सभ्य मनूतय् पुर्खा जंगलय् च्वनाः धुँ, भालु नाप ल्वानाः कचिगु ला वां वां यानाः नइपिं खः धाये थें थौंकन्हय् दयाच्वंगु कहानी, उपन्यास, नाटक आदिया घाँय् घाँय् बाज्या नं थ्व हे न्यँकं बाखं हे खः धायेबलय् छुं आपत्ति मरु थें च्वं। साधारण जनता मेपिं स्वयाः भचा गरखेस च्वनीगु, भचा हिसि मदइगु, भचा पह बांमलाइगु स्वाभाविक खः। सभ्यता व असभ्यताया दथुइ छुं भिन्नता दइगु नं थुकिं हे खः। व थें तुं साधारण जनताया साधारण हृदयं पिज्वइगु न्यँकं बाखनय् व असाधारण मनूया असाधारण न्ह्यपुं रचना यानातःगु आधुनिक बाखनय् भिन्नता दत धाःसा छुं आश्चर्यया खँ मखु। तर न्यँकं बाखं न्ह्याक्व छ्याकः जूसां, न्ह्याक्व थथ्याःक्वथ्याः जूसां थुकी थें स्वाभाविकता, सरलता, सहृदयता व स्वच्छन्दता आधुनिक बाखनय् दये थाकुइ। खः, न्यँकं बाखं लिखित रूपय् मदुगुलिं बाखंया शैली, अभिव्यक्ति व भाषा छुं भति पाः वने फु। बाखं न्यंम्हय्सित ल्वःमं ख्यंमं जुयाः नं गनं गनं खँ भति भति त्वःफ्यू वने फु, अले गनं गनं थःगुपाखें नं खँ तनाबी फु। अथे जूगुलिं व हे छगू बाखनय् नं भति भति खँ पानाच्वंगु अर्थात् गाः मगाः जुयाच्वंगु खने दु। तर अथे जुयाः नं बाखंया मौलिकता मतं, बाखनय् च्वंगु मूल आत्मा मस्यं। नमुनाया लागि थ्व संकलनय् च्वंगु सिनापता मय्जु व करुणाकर वैद्यं मुनातःगु सिनापता मय्जु बाखनय् हे पानाच्वंगु खनी। थ्व बाखं तसकं नांजाःगु बाखं खः। थुकी हे अथे पानाच्वंगु दुसा मेगुली दतं छु आश्चर्य। गुगुं बाखनय् ला नां हे नं पानाच्वंगु दु, द्वाःबाः अजि बाखं हे काये। जिं मचाबलय् थ्व हे नामं न्यना तइगु, तर थ्वयात गुम्ह गुम्हय्सियां द्वाःबुरि नं धाइगु जुयाच्वन। अथे हे ह्वगं त्वाःचाय् लः फयां अबु छतिं मरु धइगु बाखं काये। थ्व बाखंयात करुणाकर वैद्यं मेगु हे नां छुनातःगु दु। हानं खँ नं भचा पाः। थथे जुयाः नं बाखंया मूल उद्देश्य अर्थात् मुख्य मुख्यगु खँ मपाः। आः खँ वइ थ्व संकलनया बारे। पुलां पुलांगु साहित्य संकलन यानाः प्रकाश यायेगु जिगु गुगु उद्देश्य खः, उकिया हे अन्तर्गत थ्व नं खः। अथे ला करुणाकर वैद्यं नेपाःयागु पुलां बाखं नामं थज्याःगु न्यँकं बाखंया संकलन छगू पिकयादीगुलिं जिगु उद्देश्ययात तिबः अवश्य नं जूवंगु दु। तर व संकलनय् जिं स्यूगु अले साप प्रचलितगु गुगुं गुगुं बाखं दुमथ्यानाच्वंगुलिं मेगु छगू संकलन नं पिकाये मानिगु आवश्यकता खनाच्वनागु खः। आः व आवश्यकता पूर्ति याये दत। अकिं व संकलनय् न्ह्याम्हसिकें वःगु तसकं नांजाःगु निपु स्वपु बाखं हे जक नेपाःयागु पुलां बाखं सफुतिइ च्वंगु दुथ्याकूगु दु। मेगु फुक्क हे उकी मदुगु जूगु दु। उकिया माने झीगु भाषाय् न्यँकं बाखं थ्व व निगू सफुतिइ गुलि दु, उलि हे जक खः धइगु मखु। मेगु 15 पति ला अज्ज जिके दनि। थ्वयात जिं निगूगु भाग यानाः पिकायेगु बिचाः यानाच्वनागु दु। उखें थुखें चाःहिलाः माला जुल धाःसा अज्ज मेगु ग्वःपु बाखं मुंके फइतिनि जुइ धाये फुगु मखु। मुख्य खँ न्यकं बाखं न्यनेगु व कनेगु बाखं जूगुलिं गनं लिखित रूपय् दइगु मखु। अले थौं न्ह्याम्ह मिसा मचा मिजं मचा भाषां सिल कि ग्वरः ज्वनाः ब्वनेकुलिइ वनीम्ह। सुथय् बहनी ब्वनेकुलियागु पाठ घुके याइम्ह जूबलय् बुरीम्ह अजिं अथवा मामं कनीगु बाखं न्यनाच्वने मलाः। न्यनाः जक नुगलय् वय्काः तयेमाःगु बाखं न्यने हे मखंसेंलि वइगु हे गथे? अथे जुइबलय् बाखं कनीपिं ज्याथि जिथित मदयावनी, दयाच्वंपिन्के बाखं वइ मखु। अले ज्याथि जिथिपिं नाप झीगु न्यकं बाखं नं सदां सदांया निंतिं मदयावनीगु आपालं सम्भावना दये धुंकल। अकिं आःबलय् हे गुलिपत उलि मुंकाः प्रकाशय् हयातयेगु झी भाषा प्रेमी व साहित्य प्रेमीतय् कर्तव्य भाःपाः छुं मौलिक रचना सिर्जना यायेगु ज्यां दिपाः कयाः जूसां थुकिपाखे पलाः न्ह्याकागु खः। झीगु न्यकं बाखं गय् च्वं, थ्वयात अन्तर्राष्ट्रिय न्यकं बाखं झ्वलय् दुथ्याके ब्वः गुलित जू धइगु खँ जिं धयाच्वने माःगु मदु। थ्व सफुतिं हे नवानाच्वंगु दु। न्हाय्कं दय्कं तुं थिं छाय् क्वस्वये। बरु छु धाःसा थ्व बाखं मध्ये आपाः थें पर्वमोदय हाइस्कुलया मचातय्सं व नासः खलःया कलाकारतय्सं थः मां अजिपिन्के न्यना वयाः जितः कंगु अथवा च्वयाहःगु बाखं खः। जिं हानं थःम्हं नुगलय् वय्काः सकसितं कनाच्वनागु धायेमाल। अकिं थुकी जिगु भाय् दु, जिगु शैली दु, जिगु पहचः दु। तर खँ सुनां गबलय् गुगु घटनाया आधारय् न्ह्यथनाः बाखंया रूपय् हंकातःगु खः, व जिं मस्यू। सुनानं सीके फइ थें नं मच्वं। ध्वंचलय्चां जा ल्ह्वयाबीगु, मनुखं पशुपंक्षीया भाय् ल्हाइगु, सन्त्रासीं मनू पिहां वइगु, माकलं भ्वय् ज्वरे याइगु इत्यादि इत्यादि खँ थौंयागु वैज्ञानिक व यथार्थवादी युगय् पत्याः याये फइ थें मच्वं। तर थज्याःथज्याःगु पत्याः याये मफइगु खँ दइगु हे न्यकं बाखंया विशेषता खः। तर अज्याःगु खँ दयाः नं प्रत्येक बाखंया दुने छगू छगू उद्देश्य सुलाच्वंगु दु। अले गुगु लिसः व्यंग्य, गुगु लिसः हास्य, गुगु लिसः दर्शनया भाव व्यक्त यानाः थः धायेमाःगु खँ धयातःगु दु। थ्व न्यकं बाखं मुनाः थःगु साहित्य सुरक्षित यायेगु ज्याय् ग्वाहालि याःपिं सकसितं धन्यवाद दु। थुकी दुमथ्याःगु बाखं सुंके दुसा व बाखं प्रकाशय् हयाः उकिया संरक्षण यायेगु ज्या सकसिनं याइ धइगु आशा दु। भूमिकाया क्वय् प्रेमबहादुर कसाः च्वयातःगु दु। वया नापं केल मासं गल्ली 23/3/2023 साल धकाः च्वयातःगु दु। न्हापांगु बाखं दु, ध्वंचलय्चा। छगू देशय् पुन्खुं मुइचा धइम्ह मिसा मचा छम्ह दु। वइ मां व मचाबलय् मदया यंकल। अकिं वइ बौनं मेम्ह ब्याहा यात, वइ लं नं म्ह्याय् छम्ह दु। चिरिमांम्हेसिया पुन्खुं मुइचा मिखा बाखलं स्वये मयः। अकिं वं न्हिसु म्ह्याय्‌यात नकें स्याइगु, थः म्ह्याय्‌यात धाःसा घ्यः, दुरु, ला तयाः जा नकीगु, साःसाः भिंभिं धाक्व नकीगु। तर पुन्खुं मुइचायात हि मजूगु वालाः मरि छुनाः नका तइगु, ज्या धाःसा मिखां खँक्व ब्वइगु। थ्व खँ बौम्हस्यां स्यू, तर वं छुं धाये छाःगु मखु। कलाःया न्ह्यःने नुचु हे ल्ह्वनेगु ताकत वइके मदु। थुकथं पुन्खुं मुइचां अबुं मस्यूगु दुःख सिल। म्वानाच्वनेगु हे नं व्यर्थ थें जुल। पुन्खुं मुइचापनि ध्वंचलय्चा छम्ह लय्‌नातःगु दु। पुन्खुं मुइचाया सुथय् बहनी छेँय् माक्व ज्या यानाः नं न्हिनय् ध्वंचलय्चा झ्वः वनेमाः। व ध्वंचलय्चा साप भाय् स्यू, तसकं गुण दु। पुन्खुं मुइचायात जुयाच्वंगु फुक्क दुःखया खँ वं बांलाक थू। अकिं पुन्खुं मुइचा खनाः वया माया वं कन्ना चाः। पुन्खुं मुइचा न्हियान्हिथं गंसि जुया वनाच्वंगु खनाः छन्हु वं झ्वय् यंकातःबलय् माय्‌कें प्वकिजा ल्ह्वयाः पुन्खुं मुइचायात नकल। जा नये मखंगु गुलि दये धुंकल, थौं ध्वंचलय्चां आपालुखं माय्‌कें प्वकिजा ल्ह्वयाः लय्‌लय् तयाः सवाः काकां नल। अनंलि व ध्वंचलय्चां न्हिं न्हिं थथे माय्‌कें प्वकिजा ल्ह्वयाः पुन्खुं मुइचायात नकीगु यानाच्वन। पुन्खुं मुइचा स्वस्वं ल्ह्वनाः प्वाते प्वाते च्वनावल। घ्यः दुरु नयाच्वंम्ह वया केहेँम्ह सिकं हे स्वये जुयाः बांलासे च्वनावल। घ्यः दुरु नकाः छुं ज्या मयाकुसे याउँक तयातइम्ह थः म्ह्याय् सिकं दसेंनिसें मद्यंतले ज्या याकाः नं हि मजूगु वालाः नकातइम्ह न्हिसु म्ह्याय् स्वये जुयावःगु खनाः चिरिमांम्हय्‌सिया नुगलय् अनेक खँ ल्हात। सुथय् व बहनी ला छेँय् च्वनाः थःगु हे मिखाया न्ह्यःने पुन्खुं मुइचां ज्या यानाच्वनीगु खः। न्हिनय्‌सम्म पिहां वनाः ध्वंचलय्चा झ्वः वनीगु। अबलय् हे वं छुं याइगु ला धकाः वइ शंका वन। अकिं वं छन्हु थः म्ह्याय्‌यात पुन्खुं मुइचा ध्वंचलय्चा झ्वः वनीबलय् छ नं नापं हुँ धकाः खँ स्यन। मांम्हं स्यं थें वं पुन्खुं मुइचायात ध्वंचलय्चा झ्वः वने तय्‌काः यः ता, जि नं वये धकाः झगडा यात। तताम्हय्‌सियां ब्वना यंकेगु खँ मल्हाः। केहेँम्ह ब्वना यंकल कि ध्वंचलय्चां ल्ह्वयाबीगु माय्‌कें प्वकिजा नये छिनी मखु, तर केहेँम्हय्‌सियां धाःसा जि नं वये कि जि नं वये धकाः तिप्पा हे नकाच्वन। केहेँम्हय्‌सियां थुबलय् जिद्दी यासेंलि वं धाल, वये धकाः जिद्दी ला यात, तर खिपाँय् तांन्वल, च्वफाय् तांन्वल धाये दइ मखु नि धाल। दे, धाये मखु धकाः केहेँम्हय्‌सियां धाल। धालं छु जुल ले, धाःसा फाके यंकि रे धकाः चमाजुम्हय्‌सियां नरथक हकल। अकिं पुन्खुं मुइचां केहेँम्हय्‌सित ब्वना यंके माल। केहेँम्हेसित नं ब्वनाः फुनुखः मैंचा ध्वंचुलय्‌चा झ्वः वन। न्हापा लिपा जूसा ख्यलय् थ्यंकाः भचा जाय्‌वं हे ध्वंचुलय्‌चा माय्‌के प्वगिचा ल्ह्वयाबीगु। थौं केहेँ मनू दुगुलिं वया ल्ह्वयाबी मछिनाः फुनुखः मैंचाया ख्वाः जक पुलपुल स्वयाच्वन। फुनुखः मैंचां नं थौं माय्‌के प्वगिचा नये खनी मखुत धकाः निराश जुयाः ख्वाः खिउँक तयाच्वन। केहेँम्ह धाःसा ततां गुगु मज्यू, याये मत्यः धाल, व हे याये माःम्ह। उकिं ख्यलय् थ्यंकाः घौपलखि जाय्‌वं हे खिफाय् तां जुल धकाः धाल। थ्व हे मौका खः धकाः मतिइ तयाः फुनुखः मैंचां केहेँम्हेसित छकः हकल। अले हुँ कन सिमाय् ल्यूने फाः हुँ धकाः उज्यां थ्यंक च्वंगु सिमा छम्ह क्यनाः पचिनं सुयाः क्यन। केहेँम्ह वनाः सिमां किकाः खिफानाच्वन। तर वं ततां छु याइ धकाः चिवा कयाः मिखाय् लिमकासे स्वयाच्वन। ध्वंचुलय्‌चां व हे मौका लाक लिकाः माय्‌कें प्वगिचा हाफाल्ल वय्‌क ल्ह्वयाबिल। फुनुखः मैंचां हथाय् चाचां ल्वाका ल्वाकां नल। ध्वंचुलय्‌चां ल्ह्वःगु व ततां म्हुतु पाकु पाकु संकाः नःगु खनाः केहेँम्हं जितः नं, जितः नं धकाः इप्पः नुयाः ब्वाँय् वल। केहेँम्ह वःगु खनेवं फुनुखः मैंचां माय्‌के प्वगिचा काचाकाचां सुचुकल। केहेँम्हेस्यां वयाः छं छु नइगु हां ता, जितः नं ति दे, जिं नं नये, नये पित्यात धाल। छुं मयाः, नये छन्त बी हे बी नि, छन्त मदय्‌क जिं जक नइ ला धकाः फुनुखः मैंचां ह्यय्‌कल, तर केहेँम्ह पत्याः मजू। छं नःगु हे खः, हाफाल्ल वय्‌क नःगु जिं हुंकनंनिसें खं, जितः नं ति, नये पित्यात धकाः केहेँम्हेस्यां मिखा दंक ख्वबि तयाः ख्वखना सः पिकयाः हल। वयात छु याये छु याये जुल। बी ला धाःसा छेँय् कनाबी, मबी ला धाःसा हत्या यात। केहेँत गुलि ह्यय्‌कलं नं यःगु मखु। जितः नं ति, जितः नं ति, नये पित्यात धकाः हालाच्वंगु दु दु। आखिरय् गुलि धानं नं, गुलि ह्यय्‌कलं नं केहेँम्हेस्यां खँ मन्यंसेंलि वं धाल, अबु मांपिन्त कने मखु खः ला ले? कन धाःसा जिं छन्त हानं गबलें नं ब्वना हये मखु। सत्य सत्य कने मखु, धरोधरम कने मखु धकाः पाः फय्‌कूसेंलि वयात नं ध्वंचुलय्‌चां ल्ह्वयाब्यूगु माय्‌कें प्वगिचा नकल। चिवा काः वयाच्वंम्हेस्यां न्ह्याक्व पाः फय्‌कूसां पाप धर्मया च्यूताः गन तइ धकाः। वं ला नये फक्व नये धुंकाः जा छगः व माय्‌कें छपु लुसिया कापि स्वचुकातल। ध्वंचुलय्‌चा झ्वय् गायेवं फुनुखः मैंचा केहेँ नं नापं ब्वनाः छेँय् लिहां वल। केहेँम्हेस्यां तप्यंक वनाः मांम्हेसित लुसि कापि सुचुका हयागु जा व केँ क्यन। मांम्ह छथुं मि जुल। थथे नये दया धकाः का व फुनुखःचा फां ल्ह्वं थें ल्ह्वंगु। आसे रे आसे, जिं स्यू का वयात यायेगु धकाः थथाय् सलं हाल। थःम्हं नके माःगु नं मखु, त्वंके माःगु नं मखु, अय्‌नं न्ह्यसु माय्‌या भिं जूगु वया मिखा बागलं स्वये यःगु मखु। अकिं भाःत दुहां वयेवं छगू त्वहः तयाः ध्वंचुलय्‌चा स्यायेगु खँ न्ह्यथन। भाःतम्हं धायेगु जक, कलातं धाइगु खँय् नाइ नास्ति याये फु मखु, अकिं कन्हय् खुन्हु हे ध्वंचुलय्‌चा स्यायेगु खँ क्वःजित। थःत कन्हय् स्याइगु जुल धइगु खँ ध्वंचुलय्‌चां सिल। अकिं वं फुनुखः मैंचात धाल, जिं माय्‌कें प्वगिचा ल्ह्वयाः छन्त नकागु खँ छिमि केहेँनं वइ मांयात कनाबी यंकल। आः कन्हय् हे जितः स्याइगु जुल। जिगु ला दाय्‌काः सकसिनं नइ, तर छं नये मते, ति नं त्वने मते। बरु छं न्ह्याथे यानासां जिगु क्वँय् यंकाः यःमरिमाय् थुनाब्यु। जिं धइथें जक या, छं छुं धन्दा काये म्वाः, जय हे जुइ। ध्वंचुलय्‌चाया खँ न्यनाः फुनुखः मैंचां तसकं नुगः मछिंकल। थ्व संसारय् वइ सुं दुसा व हे ध्वंचुलय्‌चा। मां बौनं थें माया यानाः वयात नके त्वंके यानातःगु चमचाया जालय् लानाः व ध्वंचुलय्‌चा नं मदइगु जुल। अकिं नुगः मछिंकाः व हिहिलं ख्वल। तर ख्वयां छु याये? चमचाया ल्वहं नुगः नाइगु मखु। बौम्ह ला वइ कलाःया पर्सिमूलय् दुहां वनाच्वने धुंकूम्ह हे जुल। व ख्वये फक्व ख्वल, ख्वख्वं न्ह्यः वय्‌का छ्वत। कन्हय् खुन्हु जुल। ध्वंचुलय्‌चात स्यानाः ला दाय्‌कल। फुनुखः मैंचा क्वथां पिहां मवः, सकस्यां न्हिले वः, व छम्हय्‌सिया ख्वये वः। ला ब्वत, सकस्यां नल। न्हिं न्हिं हिमु जक नकातइम्हय्‌सित ला गनं नकी? अय्‌नं थःपिं नये फक्व नये धुंकाः गिजय् याये थें यानाः चमाजुम्हय्‌स्यां मायुवं पहलं, "ए मै, ला छकू नः वा" धयाछ्वत। फुनुखः मैंचां, "जि नये मयः, म्वः स्याः, प्वाः स्याः" धयाहल। वइगु लिसः न्यनाः सकलें हर्र न्हिल। हानं, "ति भचा जकसां त्वँ वा" धाल। फुनुखः मैंचां, "ति नं मयः, म्वः स्याः, प्वाः स्याः" धयाहल। हाकनं सकलें हर्र न्हिल। अले "क्वँय् वा वनेत छकः ला वा" धयाछ्वत। "दे, नु, वल" धयाः फुनुखः मैंचा थाहां वन। दक्व दिक्व क्वँय् मुना यंकाः ध्वंचुलय्‌चां धाःथें यःमरिमाय् थुना थकल। उखुन्हु न्हिच्छि फुनुखः मैंचां छुं नःगु नं मखु, त्वंगु नं मखु, ख्व जक ख्वयाः न्हिछ्यात। कन्हय् खुन्हु ध्वंचुलय्‌चाया क्वँय् थुना थकूथाय् स्वः वंबलय् भराय्‌माःगु यःमरिमाय् ज्वाँय् ज्वाँय् यःमरि सयाच्वन। फुनुखः मैंचां मरिमाय् गयाः यःमरि खाखां नल। अबलय् लाक लाखय् लःसिं निम्वल। फुनुखः मैंचां यःमरि खाखां नयाच्वंगु खनाः इपिं सिमा क्वय् वयाः, "ए माजु, माजु, जिमित नं यःमरि छगः कुर्का हति" धाल। फुनुखः मैंचां, "खिसं का, च्वसं का" धकाः यःमरि कुर्का बिल। "खी लात माजु, माजु, मेगु छगः कुर्का हति" धाल। "खिसं का, च्वसं का धकाः हानं मेगु कुर्काबिल। च्वय् लात माजु, माजु, क्वय् हे वयाः ब्यु वा धाल। धात्थें क्वय् वनाः बी धकाः वंबलय् लाखय् लःसिंतय्सं वयात लुचुक्क बुयाः यंकल। लाखय् लःसिंतय्सं पुन्खु मय्जुयात बुयाः थःगु छेँय् यंकल। वयात इमिसं साप माया यानाः क्यन। इमिसं धाल, जिमि सुं दुगु मखु, जा छपय् थुयाः मरि छपा छुनाः नकीपिं हे सुं मरु। अकिं हे छन्त हइगु। आः जिमि काय् धाःसां, म्ह्याय् धाःसां, छय् धाःसां, छुइ धाःसां छ हे जुल। छं थन याउँक च्वनाः न। जिपिं म्वःल्हुया वये, छं मरि छुनाच्वँ धाल। अथे धयाः माःगु छुचुं छाचुं पिकयाः वयात स्यनेकने यानाः इपिं म्वःल्हुया वये धकाः पिहां वन। पुन्खुं मय्जुया छुचुं न्हायाः भुतुलिइ मि च्याकाः धमाधम मरि छुत। अबलय् चुइँ चुइँ हालाः छुँ छम्हय्सिया वयाः धाल, खँ छता ल्हाये यःसा मरि छपा चुइँ। छुं छु खँ ल्हाये धाःगु जुइ धकाः पुन्खुं मय्जुं वयात मरि छपा बिल। छुं मरि ज्वनाः वन। घौपलख चाय्काः हानं चुइँ चुइँ हालाः वल। हानं खँ छता ल्हाये यःसा मरि छपा चुइँ धाल। हानं पुन्खुं मय्जुं मरि बियाछ्वत। छुं मरि ज्वनाः वन। घौपलख चाय्काः हानं वयाः अथे हे खँ छता ल्हाये यःसा मरि छपा चुइँ धाल। थुगुसी नं पुन्खुं मय्जुं वयात मरि बियाछ्वत। स्वकः तक मरि यंके धुंकाः प्यकःया कुसि छुं वयाः थथे धाल, जिं छन्त खँ छता ल्हाये धयागु छु धाःसा, थ्व छेँय् च्वंपिं बुराबुरीत लाखय् लःसिं। इपिं म्वःल्हुइ धकाः वन, तर म्वःल्हुइ धकाः छन्त ह्यय्काः वंगु। इपिं ला चुपि ज्वय्कः वंगु, हन्चा छंगु ला ध्यनाः नयेगु इमि बिचार। उकिं छ थन च्वने मते, याकनं हे बिस्युं। थुलि धयाः व चुल्ल वन। घौपलख चाय्काः हानं चुइँ चुइँ हालाः ताःचा प्वाँय् छप्वाँय् ज्वनाः वल। धाल, ना थ्व ताःचा प्वाँय्। थुकिं लाखय् लःसिंतय्गु क्वथाय् ताः चाय्काः इमिगु धन सम्पत्ति गुलि फु उलि ज्वनाः हुँ। वने न्ह्यः स्वान त्वाथःपतिं ई छपत छपत फानाः ह्यग्वां छकू छकू तयाः थकि। पुन्खुं मय्जुयात माःगु सल्लाह बियाः छुं वन। छुँयागु खँ न्यनाः वया म्हमि गरखय्सि च्वनावल। ताःचा प्वाँय् ज्वनाः काचाकाचां लाखय् लःसिंतय्गु क्वथापतिं चाय्काः स्वः वन। छगू क्वथाय् हेराया हेरा जक, छगू क्वथाय् पन्नाया पन्ना जक। अथे हे गुं क्वथाय् लुँया लुँ जक, गुं क्वथाय् हेरा वहःया वहः जक। पुन्खुं मय्जुं हिरा, मोती, लुँ, वहः कयाः थःगु गाय् प्वःचित। अले छुं धाःथें स्वान त्वाथःपतिं ई छपत छपत फानाः ह्यग्वां छकू छकू तल। अनंलि प्वः मफु मफु ब्यकुं च्यानाः मूलखय् खापा गल्लक तिनाः खवः ग्वयाः कुँय् नं थःम्हं हे ज्वनाः भाता भाता वन। लाखय् लःसिंत छेँय् वःबलय् खापा मचाः। खापा घारा घारा यात, तर न्ह्यसः लिसः मरु। अले इमिसं “ए मै” धकाः सःतल। ई नं “हइ” धाल। “खापा खं वा” धकाः लाखय् लःसिंतय्सं धाल। ह्यग्वालं “दे” धाल। लाखय् लःसिंतय् मति खापा खं वइ धकाः च्वनाच्वन, तर गबय्त जायाः नं वःगु मखु। हानं इमिसं “ए मै” धकाः सःतल। ई नं “हइ” धाल। “खापा खं वा” धकाः इमिसं धाल। ह्यग्वालं “दे” धकाः धयाहल। सःतूपतिं हइ नं धाः, दे नं धाः, तर खापा धाःसा खं वःगु मखु। ग्वकःमछि दे दे जक धयाः नं मवःगुलिं लाखय् लःसिंतय् तं तिं पिकयाः खापा हे लिनाः वन। थाहां वनाः स्वःबलय् पुन्खुं मय्‌चा छतिं मरु। इमिगु धन सम्पत्ति नं गाक्क पाः जुयाच्वंगु खन। पुन्खुं मय्‌चा छेँय् थ्यंबलय् द्यः लिबाये धुंकल। वइ मांबौपिन्सं बिलि यानाः नं द्यं वने धुंकल। पुन्खुं मय्‌चा न्हिच्छि दुहां मवःगुलिं वइ हे मखुत जुइ धकाः नं च्वन। वःसां दुकाये मखु धकाः बिचाः यानाः न्हापा लिपा स्वयाः थौं भचा न्ह्यथेक हे खापा खिपा स्वतक तिनाः द्यं वंगु। अय्‌सां इमि न्ह्यः मवःनि। पुन्खुं मय्‌चां वयाः गुलि सःतलं नं हं मधाः। लिपा पुन्खुं मय्‌चां “जि झ्यातल, याकनं खापा खं वा” धासेंलि छु ज्वनाः वल थें धकाः चमाजुम्हय्‌स्यां वाथा इतिं दनाः खापा खं वल। तलय् थ्यनेवं पुन्खुं मय्‌चां “स्व, याकनं गा छपु ला” धाल। चमाजुम्हय्‌स्यां गा लायाबीवं प्वः फ्यनाः हेरा मोती लुँ वहः घ्वार्र प्वंकाबिल। अपाय्‌सकं हेला यानाः नकें स्याना तइम्ह न्ह्यसुम्हय्‌या नं उलिमछि धन सम्पत्ति ज्वनाः वःगु खनाः चमाजुम्हय्‌सिया नुगः मुल। तर नुगःया खँ नुगलय् तुं तयावं पुन्खुं मय्‌चायात व धन गन कयाः हयागु, गय् यानाः हयागु धकाः कुतुकुलाः न्यन। पुन्खुं मय्‌चां नं फुक्क खँ कनाबिल। खँ न्यने धुंकाः थः म्ह्याय्‌यात नं हेरा मोती काय्‌के छ्वयेगु ग्वसाः ग्वयाः उखुन्हु द्यं वन। कन्हय् खुन्हु चमाजुम्हय्‌स्यां थः म्ह्याय्‌यात फुक्क खँ स्यन। म्ह्याय्‌म्ह वनाः यःमरिमाय् गयाच्वन। लाखय् लःसित वयाः यःमरि फ्वं वल। वं नं यःमरि कुर्काबिल। लाखय् लःसितय्‌सं “खी लात, च्वय् लात, क्वहां वयाः ब्यु वा” धायेवं वं क्वहां वयाः ब्यू वल। लाखय् लःसितय्‌सं वयात बुयाः थःपिनिगु छेँय् यंकल। पुन्खुं मय्‌चायात थें वयात नं “मरि छुनाच्वँ, जिपिं म्वःल्हुयाः वये” धयाः लाखय् लःसित निम्हं पिहां वन। वइ मरि छुत। अबलय् हे व न्हापायाम्ह छुँ चुइँ चुइँ हालाः पिहां वयाः न्हापा थें तुं “खँ छता ल्हाये यःसा मरि छपा चुइँ” धाल। वं छुँयात मरि बिल। छुँ मरि ज्वनाः प्वालय् दुहां वन। भचा जाय्‌काः हानं पिहां वयाः अथे हे धाल। वइ मतिइ छुं मरि काये धुंकेवं वयात खँ ल्हाइ धकाः च्वन, तर छुं धाःसा मरि जक ज्वनाः वन, छुं खँ ल्हाःगु मखु। हानं वयाः अथे हे धाःगुलिं आः ला धाइ ला धकाः हाकनं मरि छपा बिल। तर आः नं छुं खँ मल्हाः, वइ तं पिहां वल। हानं वल धाःसा थ्व हे नालां पुका छ्वये धकाः नाला भुतुलिइ छुयातल। छुँ वल, खँ छता ल्हाये यस मरि छपा चुइँ धाल। तर वं मरि बीया पलेसा ह्याउँसे च्वंगु नालां च्वाइंक धाय्क पुकाबिल। छुँ चुइँ चुइँ हालाः प्वालय् दुहां वंम्ह हाकनं पिहां वःगु मखुत। लाखय् लःसिं दुहां वल, मरि छुनातःगु खनाः इपिं लय्ताल। नयेनी यात, बहनी जुसेंलि द्यःने त्यल धकाः मचायात नं ब्वनाः क्वथाय् वन। वइत दथुइ थ्यनाः लाखय् लःसित जवंखवं द्यन। मचाया स्याक्क न्ह्यः वसेंलि लाखय् नं वइगु प्यंपाय् चुपिं च्वाइंक ला द्यनाः नल। मचा आइ बाबा धकाः हाल। छाय् पुता छाय्? बाज्यां कुतिं न्यात ला? धकाः लःसिं नं घय्पुनाः उसि उसि याकल। भचा जाय्काः वइ न्ह्यः वल धकाः सीवं लःसिं नं वइगु मेगु प्यंपाय् च्वाइंक ला द्यनाः नल। आइ बाबा, अजिं कुतिं न्यात धकाः व हाल। अजिं कुतिं न्यात ला? वथाय् स्वये मते, वा, थुखे वा धकाः लाखय् नं थःपाखे स्वकाः उसि उसि याकल। घौपलख जाय्काः व सुम्क च्वन। अले हानं लाखय् नं ला द्यनाः नल। लःसिं नं ह्यय्कल, ह्यय्क ह्यय्कं ला द्यनाः नल। थुकथं लाखय् नं छकः छकः, लःसिं नं छकः छकः वइगु ला ध्यँध्यं ननं कंलाय् जक जुइल। मांम्हेसिया म्ह्याय् धनप्वः ज्वनाः वइतिनि धकाः खापा मत्यूसे ध्वाखा थें चाय्काः थः नं झ्यालय् च्वनाच्वन। तर म्ह्याय् वःगु मखु, तोप तल मवः, बाचा जाल मवः, स्वफः जाल अय्नं मवः। अय् जुजुं द्यः तुइल अय्नं मवः। तर म्ह्याय् अवश्य वइतिनि धइगु आशा। उकिं जाजि थुल, नल, अले कःसिइ च्वनाः समाः यात। अबलय् क्वः छम्ह वयाः कुंपाय् च्वनाः मांया समाः समाः म्ह्याय्‌या कंलाय् कंलाय् धकाः हालाच्वन। छु धकाः न्यनां न्यने मजिक हालाच्वंगु थ्व अलच्छिनाम्ह क्वः धकाः ख्याना छ्वत। तर क्वः हानं वयाः अन हे जुनाः मांया समाः समाः म्ह्याय्‌या कंलाय् कंलाय् धकाः हाल। थुगुसी वं क्वःयात ख्याना मछ्वसे क्वः हाःगु क्वथिंक न्यनाच्वन। कंलाय् कंलाय् धकाः क्वः हाःगु न्यनाः म्ह्याय् ल्वःमन। पलि वनाः स्वःबलय् हुंकन लाखय् लःसिंया छेँय् म्ह्याय्‌या कंलाय् पानातःगु खन। अले व नुगः पचा दादां ख्वल, उलिंचा बाखं थुलिं। किंचित भाय् स्यूम्ह मिसा। छगू देशय् छम्ह महाजन दु। वया मचाखाचा मदु। वं मचा छम्ह दय्केगु बिचारं आपालं धर्मकर्म यात। वया कलातं अष्टमी, पुन्हि, एकादशी व संलोपतिं अपसं च्वनाः द्यःयाके मचा छम्ह फ्वनीगु। सुयां मचा बुयावल कि थज्याःम्ह हे मचा छम्ह दुसा गुलि ज्यू धकाः मिखा हे लिमकासे व मचायात स्वयाच्वनीगु। सुयां मचायात दुतुंकूगु खन कि नं वया नुगः मुइगु। दं दं थुकथं मचा छम्ह आशिका यानाः द्यः पुकार यासेंलि बल्ल वया प्वाथय् दत। लां दनाः मचा नं बुल, काय् हे। गुलि तपस्या यानाः गुलि धर्मकर्म यानाः दुम्ह याकः मचा व नं काय् जिक्क न्ह्यचुइकातल। मांबौ निम्हं मचायात ध्वइ थें ग्याः। मचां छु तक धाल व तक बियातल, छु नये धाल व नकातल। मांबौपिन्सं थुबलय् माया यानातःगुलिं मचा उलिग्यं थुलिग्यं मदु। तसकं धाक्वसिकुमाः, धाये धुन कि सलं वा न्याये थें। मचा न्हियान्हिथं तःधिकः जुयावल, ल्याय्म्हचा नं जुल। तर वया व जिद्दी यायेगु बानी त्वःफ्यूगु मखु। धाल कि धाल, बरु पृथ्वी हे फःपुइ, वं धायेगु त्वःती मखु। लातापाकं पहः वय्काः थःगु खँ ल्हानाच्वनीगु, सुनानं धाःगु खँ न्यनीगु मखु। अथे जुयाः व सुनापं ह्वने मफु, सुयां वयात पासा नाले न्ह्याःगु मखु। कथं हनाः व ल्याय्म्ह जुल। मांबौपिं वयागु बानी खनाः हारय् चाल। धाये धाःसा काय् याकः मचा, मधाये धाःसा याकः काय् याकः ध्वं थें जुल। अकिं इमिसं बिचाः यात कि आः थथे मखु, ब्याहा यानाबिल धाःसा कलातं वयात स्यनेकने याइ, खःगु लँय् पलाः छिकी, थथे तयातयां मजिल धकाः बिचाः यानाः भम्चा स्वः जुल। छथाय् गामय् मिसा छम्ह खन। मिसा बांलाः, नकतिनियाम्ह ल्यासेचा, न्यने न्यना स्वःबलय् मिसा साप घरानीम्ह सःस्यूम्ह नं खः धइगु सिल। अले छेँय् वयाः लमियात ल्हाके छ्वत। लमि वनाः मिसाया मांबौपिन्त थथे धाल, स्वयादिसँ, जिमि काय्‌मचा मांबौया याकः काय् जक मखु कि याकः मचा, यःथें छुइकातःगु। अकिं अय् यानाः थय् यानाः मस्यू, तसकं धाक्वसिकुमाः। छिकपिनि म्ह्याय्‌मचा भलादीम्ह, स्यनेकने यानाः मिजंत कताइम्ह थें च्वनाः ल्हाके हःगु। मेपिं सुं दुगु मखु, छगू किसिमं वसेंनिसें धुकू ताःचा ज्वने दइम्ह धाःसां ज्यू। थुकथं आपालं खँ ल्हात। लमिया खँ न्यनाः मिसाया मांबौपिनि मन स्वकु थाहां वल। थथे हे वसेंनिसें थःया दुथाय् बी दुसा ज्यू धकाः इमि मतिइ जक तयाच्वंगु। उघ्रिमय् सनू चाय्‌काः जातः बियाहल, जातः नं त्वल। अले बाछिया बाजं थाकाः दकलय् न्हापांगु साइतय् हे ब्याहा यानाबिल। सबजंपु, निसाःपु, वंजला, पकनाय् पुजा फुक्कं सिधल। ख्वाः स्वः वल। अनंलि दुचाय्‌काः नं वल। आः तक निम्ह तिपुइ नतुसुतु यायेगु मौका चूमलाःनि। आः निम्हं क्वथाय् थ्यने छ्वसेंलि बल्ल व मौका वल। थौं तक मिजंया स्वयाः नं मिजंया मांबौपिन्सं पियाच्वंगु मौका थ्व हे खः। निम्हं म्हांबिं मधासे क्वथाय् लाः वन, तर याकः याकः द्यनी पलेसा छगू क्वथाय् निम्ह द्यनीगु बाहेक मेगु छुं मजू। कलाःम्हय्‌स्यां गुलि खँ ल्हायेत स्वइ, भाःतम्हय्‌स्यां ख्वाः तक हे स्वःगु मखु। न्हापांगु चा न्ह्यलं ल्हानाः फुत, कन्हय् खुन्हु नं अथे हे जुल, कंस खुन्हु नं अथे हे जुल। भाःतम्हय्‌स्यां खँ ल्हायेगु वास्ता किस्ता मयासेंलि कलाःम्हय्‌स्यां हे खँ छुनाहल। तर भाःतम्हय्‌स्यां ननी मवासे लाता थें सुंक च्वनाच्वन। आः अथे मखु, थ्वयात खँ ल्हाके हे माल धकाः अनेक बुद्धिया खँ वचन तयाः भाःतयात थ्वकाः ल्हानाच्वन। तर न्ह्याक्व ल्हा, बरु अंगलं न्वं वइ, वं न्ववाःगु मखु। वइगु धाक्व सिक्क मालीगु बानी नं तंगु मखु, न्हापा गथे अथे हे भ्याः भचा हे पाःगु मखु। ब्याहा याना बियाः नं काय् यपः हामु व ग्वःछिया उखेथिखे मलाःगु खनाः बौम्हय्‌स्यां छन्हु साफ नुगः मछिंकाः भौम्हय्‌सित धाल, ग्व भौम्चा, छं भाःत यपः अथे हे तिनि, छं छुं स्यनेकने मयाना ला? याकनं याये माल। भौम्हय्‌स्यां व धाये थ्व धाये मन्त, मछालाः न्हिजक न्हिलाः सुंक च्वनाच्वन। थुखे भाःतया पः थ्व हे खः, उखे ससःजुम्हय्‌स्यां न्हि न्हि धयाथें याकनं याये माल धकाः तिप्पा नकाच्वन। वं थःगु बुद्धिं चाछि सने धुंकल, ज्यूगु मखु। आः छु याये माली धकाः घुरे जुजुं कःसि च्वनाः चिपुसिला च्वंबलय् ध्वं छम्ह वयाः हाः वल। व ध्वं थथे धकाः हालाच्वन, हुंकन खुसि सिथय् मनू छम्ह सिनाच्वंगु दु। व सीम्हय्‌स्यां हेरमाः छमाः क्वखाया तःगुलिं जिं लान्डय् मछिनाच्वन। सुनानं व हेरमाः फ्यानाबिल धाःसा व वइत हे दइ, वया धः नं परिपूर्ण जुइ, जि लान्डय् दइ। जिगु भाय् मथूपिन्त छु खँ मरु, थुयाः नं फ्याना मब्यूम्ह हन्च चान्हय् हे वया छ्यं न्हय्कू दलाः सीमा। ध्वं थथे हाहां झन सत्तिक वल। व मिसां गुलि ख्यातं नं वंगु मखु। मेपिं सुनानं ध्वंया भाय् थूगु मखु। व मिसा धाःसा किंचित भाय् स्यूम्ह जूगुलिं फुक्क थू। व ला छु याये छु याये जुल। हेरमाः फ्याना ब्यू मवनी धाःसां ध्वलं सराः बी धुंकूगु दु। हन्च चान्हय् हे छ्यं न्हय्कू दलाः सीगु जुल। वने ला धाःसां चान्हय् इलय् गथे पिहां वनेगु? वइत अथे याये थथे याये मन्त। आखिरय् वं छु बिचाः यात धाःसा, भाःतया पः व हे खः, न्ह्यागु धाःसां न्वं वइम्ह मखु। अकिं थःम्हं याये फुगु उपकार यानाः छु स्यनी? हेरमाः नं थःत दइगु। थथे बिचाः यानाः वं ध्वंयात किंचित भाषां धाल, ए ध्वं, हाले मते। जिं हेरमाः फ्याना बी वयेगु जुल। छ सुम्क च्वनाच्वँ। वइ ध्वं नाप किंचित भाषां खँ ल्हानाच्वंगु भाःतम्हय्‌स्यां न्यनाच्वन। कलातं थथे किंचित भाषां खँ ल्हायेवं ध्वं नं महाल, सुम्क च्वन। छु धाःगु थें धकाः व ला अजूगति चाल। कलाःयाके न्यन ला धकाः नं मतिइ तल। तर कलाःम्हय्‌सिनं तले फुक्क सुचुपाचु यानाः क्वहां वलं न्वचु हे ल्ह्वंगु मखु। न्ह्यः वःछु यानाः सुंक च्वनाच्वन। मिसा क्वथाय् वल, भाःतम्हय्‌सित छकः स्वत, व सदां थें थरुं करुं फांगां भुनाः च्वनाच्वन। माजु भाजुपिनि न्ह्यः वः मवः छकः स्वयेत क्वथापाखे वनाः स्वत, छुं हाःसः मदुगुलिं इमि नं न्ह्यः वये धुंकल जुइ धकाः च्वन। अले व मिसां आवलय् वनाः हेरमाः फ्याना वये धकाः सः हे मवय्‌क भौपलाः छिनाः क्वहां वन। ध्वं लुखाय् पियाच्वन। तिजक खापा गलाकाः ध्वं नाप सरासर खुसिपाखे वन। व वनाः भचा जायेवं भाःत नं दनाः कलाःम्हय्‌सिया चिवा कायेत वं मखंक वइ ल्यूल्यू वन। व मिसा वंवं खुसि सिथय् थ्यन। अन सीम्ह मनू छम्ह ग्वारा तुलाच्वन। धात्थें वइ गःपतय् हेरमाः छमाः क्वखायातःगु दु। व मिसां व हेरमाः फ्यने धकाः स्वतं फ्यने हे मज्यू। गथे गथे यानाः पुतुइ चिनातल। ग्वलि फ्यने धकाः स्वत, अहँ, फ्यने फुगु हे मखु। गबय्त सनं नं मफुसेंलि क्वछुनाः वां झातपात यानाः बल्ल बल्ल त्वकल। व हेरमाः त्वकूगु खनेवं ध्वलं वइत आपालं आपालं धन्यवाद बिल। हेरमाः ज्वनाः व भातभातं छेँय् लिहां वल। मिसा थःगु ज्या सिधय्‌काः लिहां वंगु खनेवं भाःतम्ह मेगु हे लं वइसिकं न्हापालाक वयाः न्हाचः गथे द्यनाच्वंगु खः, अथे हे यानाः द्यने भाय् यानाच्वन। व मिसा नुगः भारा भारा मिंकाः दुहां वल, तर भाःतम्ह न्हाचः थें द्यनाच्वंगु खनाः वं याउँक सासः ल्हात। छ्यं न्हय्‌कू दलाः नं मसित, हेरमाः नं थःत दत धकाः वइ मनय् स्वां वल। संन्हु चाय्‌काः हेरमाः तल, अले द्यन। मिसा द्यन, तर मिजं न्ह्यः वःगु मखु। वइ मनय् धौबजि वालाच्वन। हेरमाः त्वकूगु मखं वं, सीम्हय्‌सित वां झातपात याःगु जक खं। वइ मतिइ कलातं सीम्हय्‌सिया ला वां वां न्यानाः नल धकाः च्वन। चच्छि वइ न्ह्यः मवः। कलाःयात लःसिं भाःपाः मनय् अनेतने खँ ल्हानाच्वन। कलाः नाप थौं तक खँ मल्हाःगुलिं नं भिं हे भाःपिल। कन्हय् खुन्हु सुथय् मांम्ह दना वये साथं वने इनाः खँक्व ताक्व खँ कन। हानं थथे नं धाल, व मिसा साक्षात् लःसिं हे खः। वइत थथें पितिना छ्वयेसा छ्व, मखुसा जि थन छेँय् च्वने मखु धाल। मांम्ह धात्थें पत्याः जुल। भौम्ह खनाः मि जुल। काचाकाचां बौम्हय्‌सित काय्‌नं धाःगु फुक्क खँ कन। खँ कंम्हय्‌सिया कथुइ स्वतुपाँय् तयातः थें जुयावः। अले ख्वख्वं धाल, जि काय्‌यात देवं रक्षा यात। छुं जूगु जूसा थ्व छेँय् छु गति जुइगु जुइ? लानि याये धातलें कनि जुल। अज्याःपिं लसिंयात छेँय् तयेतयाः नं भिनी ला? वयात थथें पितिना छ्व, आः थथें हे धकाः हिहिलं ख्वल। बौम्ह पत्याः ला मजू, अज्याःम्ह यक्वराम्ह काय्‌या खँया छु भाः धइ थें जुल। अय्‌नं वया मनय् भचा ला अवश्य च्वास्स मिन। याकः काय्, याकः मचा, गुलि दान धर्म, गुलि जप तप याना दुम्ह छुं जूसा व मिसां चाल, वयात आः न्हापा थें व्यवहार मजुल। भाःतं ला स्वःगु हे मखु, माजुम्ह न्ह्याबलें घेंघें धाः, बाजुम्हय्‌सिं नं ख्वाः चमकं, करंबरं सिबय्‌त व नापं खँ मल्हाः। अकिं व मिसां अथे जुइकाच्वनीगु स्वयाः ला थःछेँय् वनेगु हे भिं ताल। व वनेत तयार जुल। माजु बाजु व भाःत स्वम्हय्‌सियां तुफिं पुइके म्वाय्‌क फसं पुइके यंकिन धकाः लय्‌ताल। तर प्यम्ह मनूया न्ह्यःने बांलाकेमाः धइगु बिचारं वयात याकःचा मछ्वसे बाजुम्हय्‌सियां तःवन। थःछेँ तापाः, छन्हु मथ्यं। अकिं सन्ध्याः काय्‌लाय् इपिं छथाय् बासं च्वन। नयेनिं यात, न्हिच्छि न्यासि वःगुलिं निम्हय्‌सियां याकनं हे स्याक्क न्ह्यः वल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापां क्वःछम्ह पलि जुनाः न्यनां न्यने मजिक हालाच्वन। व मिसाया न्ह्यलं चाःबलय् क्वखं थथे धयाच्वंगु वं ताल। हुंकन वनय् रत्नयागु घः छगः दु। वया द्यःने धौबजि छ भेगः तयातःगु दु। व धौबजि क्वय् तया ब्यूसा रत्नया घः छन्त दइ, जि धौबजि नये दइ। थ्व जिगु भाय् थूम्हय्‌सियां वयाः धौबजि क्वय् तया मब्यूसा वया छ्यं तज्यानाः सीमा। थथे धयाः क्वः तिवां तिवां हालाच्वन। क्वखं धाःगु खँ व मिसां थू। अय्‌नं वं वास्ता हे मयाः। क्वः पलि ब्वया वयाः झ्याःया दरालिइ दुनाः हाल। अनंलि दुहां नं वल। व मिसाया छु याये छु याये जुल। स्वतं बाजुम्हय्‌सि न्ह्यः वःनि। अकिं वं धाल, "अय् क्वः, छ हाः वयां छु याये? ध्वहनं यानाः जि छेँय् पितिंके माल। आः छं यानाः छु छु जक जुइगु जुइ?" थथे धयाः किंचित भासं ख्वख्वं हालाच्वंबलय् ससःबजुम्हय्‌सिया न्ह्यलं चाल। व अथे हालाः ख्वयाच्वंगु खनाः "छु हालाच्वनागु, छाय् ख्वयाच्वनागु?" धकाः न्यन। गबय्‌त व मिसां छुं मधासे ख्व जक ख्वयाच्वन। ससःबजुम्हय्‌सियां तसकं कुतुकुलाः न्यंसेंलि वं ख्वख्वं धाल, "ध्वहनं यानाः छिकपिन्सं जितः पितिना हल, आः थ्व क्वखं यानाः सुनां छु याइगु थें धकाः नुगः मछिनाः ख्वयाच्वनागु" धाल। अले ध्वहनं वयात धाःगु, वं वनाः सीम्हय्‌सि गःपतय् च्वंगु हेरमाः वां झातपात यानाः हेरमाः त्वकाः थःम्हं ज्वना वइगु फुक्क खँ कन। "हेरमाः ग्वलय्?" धकाः ससःजुम्हय्‌सियां न्यनेवं "क्वथाय् सन्खय् तयातयागु दु, अन हे दइ" धकाः लिसः बिल। "क्वखं छु धाः वःगु ले?" धकाः हानं न्यन। क्वखं धाःथें रत्नया घः व धौबजिया खँ कनाबिल। अले तसकं हिसि लानाः धाल, "धौबजि ला लिकया ब्यू वने धाःसा छिं छु धाइगु जुइ जितः? लिकया ब्यू मवंसां छ्यं तःजिनाः सीगु जुल। हेला याकाः म्वानाच्वनीगु सिकं बरु सिनावनीगु हे भिं। अकिं जि ख्वयाच्वनागु" धकाः धाल। भौयागु खँ न्यनाः महाजन छक्क जुल। गबय्‌त वं गौरीयात अले धाल, "छं छुं धन्दा काये म्वाः भम्चा, आम सीगु खँ ल्हाये मते। क्वःयात धौबजि नकाः उपकार याये दइगु, झीत रत्नया घः दइगु। थज्याःगु ज्या यायेत नं ग्याये ज्यू ला? नु, जि नं पासा वये" धयादियाः भौयात वनय् ब्वना यंकल। इमि च्वंच्वं आकाशय् क्वः ब्वया वनाच्वन। क्वखं लँ क्यंकाः क्वं क्वं इपिं निम्ह वनपाखे वनाच्वन। वं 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 वनय् थ्यन। क्वः छथाय् ज्वनाः क्वाः क्वाः हाल। उथासं भेगतय् जाय्‌क धौबजि तयातःगु इमिसं खन। व मिसां वनाः भेगः छखे चीकाः स्वःबलय् तःलय् घः छगः खनेदत। धात्थें घलय् जाय्‌क रत्न दु। धौबजि क्वःयात बियाः घः ज्वना वल। भौया बारे थःपिनिगु भ्रम वाःचासेंलि ससःजुम्हय्‌सियां वयात थःछेँय् मछ्वसे थःथाय् हे ब्वना यंकेगु स्वत। तर भौम्हय्‌सियां खँ मन्यं। वं धाल, "छकः हेला यानाः पितिना छ्वया हये धुंकूगु छेँय् हानं वने मखु। जितः छुं माःगु मदु, हेरमाः सन्हुखय् तया थकूगु दु, जिं ज्वना मवया। थ्व रत्नया घः नं छिं हे ज्वना चासँ, जितः बिदा जक बियादिसँ" धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः ससःजुया पालि भ्वपुल। महाजनं वयात बिदा मब्यू, ह्यय्‌काः थः नाप हे छेँय् लित ब्वना हल। भौयात नापं ब्वनाः महाजन लिहां वयाच्वंगु कलाःम्ह व काय्‌म्ह निम्हय्‌सिनं यानंनिसें खन। "थ्व मनूया ला नइम्ह लसिंत अझ नं लित ब्वना हयातिनि का मखु ला? दुकाये मखु थ्वयात, का छ्वय्‌सा छ्व, मखुसा भिं जुइ मखु" धयादियाः निम्हं लाखय् लसिं खाये थें खानाः ब्वाँय् वल। भौम्ह ग्यानाः थरथर खात। महाजनं ह्याउँक मिखा कनाः तमं वा किर्र किर्र न्ह्याः धाल, "छु भिं जुइ मखु? छिपिं हे लाखय् लसिं, म्हाःसा यथाय् हुँ, लँ तप्यं, ध्वाखा धस्वाः, झाय् कि, कलाः नं मयः, काय् नं मयः। थपाय्‌जि लसिन्म्ह भौयात हे लालाथि धयापिं छिपिं, थ्वयात गुगु हालतय् नं पितिना छ्वये फइ मखु, का स्व" धयाः रत्नया घः इमित क्यन। महाजनं नथक हःगुलिं व रत्नया घः खंगुलिं निम्हं छुं मधासे वातां च्वनाच्वन। अले महाजन नं भचा शान्त जुयाः जूगु खँ फुक्क इमित कन। काय्‌म्हय्‌सित सन्हुखय् स्वके छ्वत, हेरमाः ज्वनाः व वल। कलाः व काय्‌यात मिखां छकः जुया पियाः स्वयाः भौयात ब्वनाः महाजन छेँय् दुहां वन। काय्‌म्हय्‌स्यां काचाकाचां वयाः जि नं आः किंचित भाय् सय्‌केगु धयाः मिसाया ल्हाः ज्वनाः क्वथाय् ब्वना यंकल। उलिचे बाखं थुलिंचा। कतांमरि नाप ब्याहा। छगू देशय् न्याम्ह पासापिं दु। छम्ह राजकुमार, मेम्ह आचाजु, सिकःमि छम्ह, सुइका छम्ह व पुं छम्ह। इपिं तसकं जाः, ला व लुसि थें। तर इपिं व देशय् महसुरपिं हुल्याः व मुल्याः जुयाच्वन। न्ह्याम्ह नाप ल्वाइगु, न्ह्याम्हय्‌सितं ख्याइगु। राजकुमारया धाःक्व ध्यबां यानाः व देशय् जुजुया ल्यू जुजु जुइपिं इपिं हे जुयाच्वन। इमिगु नां कालेक हे मनूत सातु वं। इपिं वःगु यानानिसें खनकि हे खि मुइकाः कुइँचमार जुइगु। थुकथं इपिं न्ह्याम्हय्‌सिनं नं देशय् लाखय् लःसितं दुःख ब्यू थें दुःख बियाच्वन। जुजुं इमित गुलि प्वःचित सन, अहं, फुगु हे मखु। जुजुं राजकुमारयात लाय्‌कुलिं हे पित छ्वया महयेगु नं कुतः यात। उकिं नं जुजु असफल जुल। याना याना थें मज्यूसेंलि जुजुं राजकुमारयात लाय्‌कुलिं पितिना हल। छुं दिं राजकुमारं पासापिन्थाय् च्वनाः जीवन हन। वय्‌कःयागु ध्यबा न्हियान्हिथं फुनावन, रवाफ व हे खः। पासापिं फुक्क वया माकिं बाकिं, वय्‌कः जक झाता दाइपिं खः सिबय् चुंराया खिति हे बी फुपिं मखु। अथे जुयाः दक्व फुक्कं फुसेंलि इमित म्वायेत थाकुयावल। न्हापा राजकुमारया धाःक इमिसं सकसितं ख्यानाच्वंगु, आः राजकुमारयात लाय्‌कुलिं हे पितिना हसेंलि इपिं खनाः मनूत नं मग्यात। छथाय् निथाय् इमित फात फात पिक दायाः ब्वला नं साया हल। ध्यबा नं फुत, धाःक नं मन्त, क्वमलि जुयाच्वने नं मछुल। अथे जूगुलिं आः थन च्वनाः खइ मखुत, मेगु हे देशय् वनेमाल। बरु अन फुफुम्हय्‌स्यां फुफु ज्या यानाः नये धकाः इपिं न्याम्हं थःथःपिनिगु लजगार यायेत माःगु ज्याबः व लबः ज्वनाः अनं पिहां वन। इमिसं देश त्वःता वंसेंलि व देशया मनूतय् पू लिका थें याउँसे च्वनावन। इपिं वनं वंगु जुइमा, हानं गबलें लिहां मवयेमा धकाः सकसिनं आशिका यात। इपिं नं वंवं वंवं ग्वन्खय् मछि वने धुसेंलि बल्ल छगू देशय् थ्यन। अन चाचाःहिलाः बासं च्वनेत थाय् माला जूबलय् छखा छेँया लुखा ध्वाखा थें चालाच्वंगु खन। अन हे बासं च्वने जी ला धकाः छकः स्वये माल धइगु बिचारं इपिं थाहां वन। तले सु दी धकाः स्वानय् क्वय् च्वनाः सःतल। सुयागुं लिसः मवः। गबय्‌त सःतलं नं छुं लिसः मवःसेंलि तले सु दी धाधां इपिं थाहां वन। तले वनाः स्वःबलय् की क्वः हे मरु, क्वथा किथा नं प्वं। छुं छगू धकाः हे गनं छुं दुगु मखु, छेँ छखां सतः थें च्वं। सतः हे जक मखु ला धकाः इमित शंका नं वन। न्ह्यागु जूसां इमित च्वनेत बाय् मालाच्वंगु, आः थन हे स्वइके निनि निनि हे याये म्वाय्‌क छेँ छखां हालिमालि यानाच्वने दुबलय् इमित ला अगचा मालां देगःचा लू थें जुल। इपिं अन हे च्वन। च्वनेत बाय् ला इमित दत, तर नसा त्वंसा, लासा फांगा, थलबल इत्यादि समस्यां इमित प्वंगु मखुनि। हानं छेँ सुनानं दाबी याः वइ ला धइगु नं डर दनि। अकिं इमिसं आः छु यायेमाली धकाः साउति यात। आखिरय् इमिसं थथे खँ क्वःछित, धाःक रवाफ मदुबलय् थःगु देशय् मनूतय्‌सं हेला यात धासेंलि कर्के देशय् छुं ज्या मयासें ह्यब्वं ख्यानाः नये धइगु आशा हे मरु। अकिं सिकःमि, सुजिका व पुं स्वम्हय्‌स्यां पिने ज्या यानाः गुलि फत उलि कमय् यायेगु। राजकुमारं ढाल तरवार ज्वनाः छेँ पिवाः च्वनाच्वनीगु। आचाजुं सुवाः ज्या व छेँ सुचुपिचु यायेगु ज्या यायेगु। अले स्वम्हय्‌सिया कमय्‌चं चाछि न्याम्हय्‌स्यां इनाः नयेगु। न्हिच्छि राजकुमार पिवाः च्वनीम्ह जूगुलिं चच्छि मेपिं प्यम्हय्‌स्यां पालंपाः पिवाः च्वनीगु। खँ क्वःछिना थें ज्या नं इमिसं यात। फुफुम्हय्‌स्यां फुफुगु ज्या यानाः न्याम्हय्‌स्यां हितचित्त मिलय् जुयाः च्वनाच्वन। न्याम्हं छम्ह थें जुयाः चान्हय् नं पालंपाः च्वनाः इमि सुखं जीवन हनाच्वन। आः इपिं ज्या यानाः थःगु हिचःति कमाइ नइपिं जुल। न्हापायागु हुल्याः व मुल्याः भाव इमिके मन्त। इपिं ज्ञानी जुल। थुकथं च्वंच्वं छन्हु चान्हय् दकलय् न्हापां सिकःमि पाः च्वनीगु पाः लात। मेपिं सकलें द्यनाच्वन। वइ याकःचा अथें च्वनाच्वने माःगुलिं म्हाइपुसे च्वनावल। छुं ज्या यानाच्वने दःसा ज्यू धइथें वइत जुल। छु याये माले धकाः ठ्याक्क छचाःखेरं मिखा ब्वयाः स्वःबलय् सिँ छत्वाः वं खन। थुकिया कतांमरि छम्ह जूसां दय्‌के माल धकाः बिचाः यानाः सिँ त्वाः काल। अले थःगु ज्याबः लिकयाः त्वात्वाः यानाः हिस्सा दुम्ह कतांमरि दय्‌कल। कतांमरि नं दय्‌के सिधल, वइ पाः नं क्वचाल। वयां लिपा पुंया पाः लानाच्वन। पुंयात थनाः व द्यं वन। पुंया नं अथें च्वनाच्वने मछुल। न्हापा लिपा जूसा वइ छुं च्वयेगु यानाच्वनीगु। उखुन्हु सिकःमिं दय्‌कातःम्ह कतांमरि खनाः वइत लं पुलिं छायेगु बिचाः यात। उघ्रिमय् पिं व ऊँ मिला कयाः माथाय् माःगु रंग पानाः मिखा कंकल। उलि याःबलय् कतांमरि तसकं बांलात। कतांमरि थें जक मच्वंसे धात्थें छुं नवाना हइम्ह हे ला धइथें च्वंम्ह मनू थें च्वं। थौंयागु थःगु ज्या खनाः पुं लय्तां ध्येध्येचुल। वयात व कतांमरि स्वस्वं मगात। बाचा तक सिकःमि पाः च्वनाः वयात पाः लःल्हाःगु, आः स्वफः जाःसेंलि वया पाः नं ब्यात। अकिं मंमरु मंमरु हे वयां लिपा पाः लाःम्ह सुइकाःयात थनाः थः द्यं वन। पाः च्वंवं सुइकाःया बांलाःम्ह कतांमरि छम्ह खंबलय् लय्ताया थाःगाः मन्त। वं व कतांमरि स्वयाच्वन कि च्वन। मिखा हे लिकाःगु मखु। वया मनय् अने अनेगु भाव लुयावल। थ्व धात्थें हे मिसा जूसा स्वर्गया अप्सरां नं ध्वये फइ मखु थ्वयात। अले थुलि बांलाःम्ह मिसा नाप ब्याहा याइम्ह मनू गुलि भाग्यमानी जुइ धइथें नं वयात जुल। थथे मनय् अने अनेगु खँ वाय्काच्वंबलय् वया नुगलय् तिक्क मिन। वं छु मनं खन धाःसा, थ्व ला पचिनांगां, थुकी सजीवता दुसां सभ्यता मरुनि, वास्तविकता दुसां मानवता मरुनि। अकिं थ्वयात वसतं पुंका बिल धाःसा सभ्य संसारय् सौन्दर्य छगू नमुना हे जूनि। थथे बिचाः यानाः वं काचाकाचां कापःपः फ्यनाः चापाकापः मुनातःगु लिकाल। उघ्रिमय् बांलाःगु कापःया लं चानाः सुयाः व कतांमरियात फिकल। पर्सि नं सिकल, झनी चिकाः गां नं न्यय्कल। थुलि यासेंलि वया मन हे याउँसे च्वन। तःधंगु संग्रामं त्याका थें वयात जुल। अबलय् उखें थुखें लिखा हालाःगु ताये दत। नसं चाहिँ ई जुल। छेँज्या यायेमाःम्ह आचाजु दनाः वयाः वसि ब्वपू वन। अले सुइकाः कतांमरि अनं तुं तयाः हानं छकः लासाय् ग्वारातू वन। बँ पुपुं वःम्ह आचाजु कतांमरि खनाः थारा न्हुल। सु मिसा ल्याः थ्व, गनं वःम्ह, सुनां हःम्ह धइथें वयात जुल। स्वर्गलोकं कुहां वःम्ह सुं देवकन्या ला धइथें नं च्वन। अथे थथे धाये मफयाः झ्यः थें जुयाच्वंबलय् राजकुमार दनावल। आचाजुं काचाकाचां ब्वना हयाः कतांमरि क्यन। राजकुमार नं न्हापां ला ह्वाथां च्वन। लिपा भचा साहस यानाः छ सु हां? गनं वइगु? छाय् वइगु? धकाः न्यन। तर छुं लिसः मवः। हानं न्यन, अय्नं मवः। अले राजकुमार लिक्क वनाः क्वथिक स्वत, अय्नं वं व कतांमरि जक हे खः, धात्थेंम्ह मिसा मखु धकाः सीके मफुनि। तर कतांमरिं नं नं मवाः, सँ नं मसं, सुंक च्वनाच्वंगु खनाः व भचा अजू चाल। अले ति जक ल्हाः यंकाः कतांमरित ल्हाः ज्वन, अय्नं कतांमरिं छुं मयाः। अनंलि वं कतांमरिया ल्हाः तियाः स्वत, अले ल्हाः ज्वनाः साल। कतांमरि छम्हं लिगलिग सन, आः धाःसा वयात शंका जुल। वं कतांमरिया ख्वालय् म्हय् उखें थिकें थियाः स्वत। आः तिनि वं थ्व हेकथंयाम्ह मिसा धकाः थुल। अले सिकःमि, पुं व सुइका स्वम्हेस्यां कार्यशीलता व कार्यकुशलताया फलस्वरूप चर्चिया भित्रय् दुम्ह धकाः नं सिल। हेकथंम्ह मजुसें धात्थें हे जूसा गुलि ज्यू धकाः मनमनं खँ ल्हानाः व ला सुंक च्वन। तर आचाजुया मन मच्वं, कतांमरित जीवन दान बीगु वं मतिइ तल। आचाजुं छेँ छकां वसि ब्वपुनाः नीलः कयाहल। देकुथिइ वनाः पुजा भतल, द्यः पुज्यात। अले पसः वनाः न्यायनी यानाहल, जा थुयाः सकसितं नकल। तर थःम्हं मनः। सिकःमि, पुं व सुइका जा नये धुनेवं ज्या वन। राजकुमार नं पाः च्वं वन। अले आचाजु कतांमरि ज्वनाः देकुथि वन। कतांमरि न्ह्यःने तयाः थःके दुगु फुक्क मन्त्र तन्त्र प्रयोग यानाः व पुलिसं च्वन। थुलि बांलाःम्ह कतांमरित जीवन दान बी फत धाःसा संसारय् झःझः धाइ धइगु वइ बिचार। अकिं वं थुलि एकचित्त यानाः पुलिसं च्वंगु खः। वं गथे मतिइ तल, अथे हे नं जुल। कतांमरि मुसुं न्हिलाः मिखा पुलपुल कना हल। बुलुं ल्हाः तुति नं संका हल। अले दना वयाः आचाजुया पालि भ्वपुल। आचाजुया मनं भाःपाः थें जुल। न्हापा निर्जीव कतांमरि जक जुयाच्वंबलय् हे अपाय्सकं बांलाःम्ह, आः धात्थें हे ला हिं जायाः कलाकारया कल्पनाय् साकार जुयाः पिहां वःम्ह सजीव मूर्ति जूबलय् ला व गुलि बांलाः जुइ धयां बियागु मखु। वयात खँखँ पासापिं न्याम्हस्यां ई चुलुचुलु वन। न्याम्हस्यां व मिसा नाप ब्याहा याये मास्ति वल। वं फुक्क वं जिं ब्याहा याये धाइगु, वं फुक्क जिं ब्याहा याये धाइगु। सकसिनं थःथःगु अधिकार खँ न्ह्यथन। सिकःमिं धाल कि, थ्वयात न्हापालाक जिं दय्कागु, अकिं थ्व जितः हे माः। पुं नं छु धाल धाःसा, छं न्हापालाक दय्कूसां लं पुलिं छायाः मिखा कंकंम्ह जि, अकिं जिं ब्याहा यायेमाः धाल। अनंलि सुइकालं न्हिचलाः धाल। वं धाल कि, छिमिसं दय्काः मिखा कंकूसां वसतं पुंकाः थ्वयात मानव समाजय् ब्वये जीकाम्ह हे जि। अकिं थ्व जितः हे जक दइ, मेपिन्त दइ मखु। आः आचाजुया नं धायेगु पाः वल। वं नं थःगु खँ दित लाकाः धाल, छिमिसं थथे याना अथे याना धाल, छिमिसं धाःगु मखु मदया। तर न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां थ्व मचातय् म्हितीगु कतांमरि हे जक खः सिबय् मेगु छुं मखुनि। जिं जीवन दान बिसेंलि थ्व मनू जुल, ब्याहा याये ज्यूम्ह जुल। अकिं थ्व नाप ब्याहा यायेगु अधिकार जितः हे जक दु, मेपिं सुयातं मदु। थुकथं प्यम्हय्सिनं नं थःथःगु माथं व मिसा नाप ब्याहा यायेगु खँ न्ह्यथन। राजकुमारनी नं व मिसा खनाः ल्वःवं। तर वइ छुथाय् छुथाय् जुयाच्वन। खुब गौर यानाः वं धाल, स्व पासापिं, छिपिं आमथे ल्वाये ख्याये मते। छिमिसं थें थ्व मिसायात दय्केत खनेदय्क जिं छुं यानागु ला मरु। अथे जूसां तबि न्हिनय् न्हिनय् जि पाः च्वनाः चान्हय् छिमित पालंपाः च्वनेत जिं गुगु मौका बिया, उकिं यानाः थ्व मिसा सृष्टि जुल। अकिं मिसायात दय्केगुलिइ जिगु नं ल्हाः मरु धाये फइ मखु। सित्वाः हयाः कतांमरि दय्केत माःगु ज्वलं ताःलाकम्ह नं ला जि हे खः। हानं मेगु छता खँ, जि जुलं छिपिं सकसिनं हनेबने माःम्ह राजकुमार। अकिं थ्व मिसायात छिमिसं जितः बीमाः। थुलि बांलाःम्ह मिसा राजकुमारया जक कलाः जुइ ल्वः, मेपिनि कलाः जुइ मल्वः। न्याम्हय्सिनं व मिसा नाप ब्याहा यायेगु दाबी यात। धात्थें धायेगु जूसा व मिसायात दय्केगुलिइ न्याम्हय्सियां ल्हाः मरुगु नं मखु। तर मिसा दयाच्वन छम्ह, मिजंत धाःसा न्याम्ह न्याम्ह। अपाय्सकं हित्त चित्त मिलय् जूपिं पासापिनि दथुइ व मिसां यानाः कचुवं पिहां वल। छम्हय्सियां पूर्व स्वःसा मेम्ह पश्चिम स्वइम्ह जुल। बिचरा मिसाया सुइत छु धाये? सौन्दर्य हे कलहया कारण जुल धइथें वइत च्वन। अकिं जीव लिकयाः थःत हानं कतांमरिया कतांमरि तुं यानाबी धकाः नं इमिके इनाप यात। तर इमिसं खँ मन्यं। सौन्दर्य कलहया कारण मखु, थुलि बांलाःगु सृष्टियात संहार यायेगु नं मनूया धर्म मखु, बरु थ्व हक बेहकया खँ जूगुलिं थुकी हे लःया लः, दुरुया दुरु सीदय्केमाः धइगु इमि बिचार। तर सीदय्केगु गथे? सकलें थःथःगु खँय् दिपाः कयाच्वंपिं, न्हापा झःझः धाःगु छेँ आः भःभः धाल, न्हापा गय् च्वंक न्ह्याइपुसे च्वंगु आः स्वये म्हाइपुसे च्वन। तर न्ह्याथे धाःसां छगू हे जहान थें जुयाः छम्ह हे मांया मचा थें जुयाच्वंपिं जूगुलिं थज्याःगु वातावरण जुइकाच्वनीगु इमि नं मयः याः वल। अकिं इपिं न्याम्हय्सिनं छन्हु साउति यानाः व मिसायात धाल, अथे मखु मय्जु, छंगु बापत जिमि थवंथः कचुवं पिहां वल, सृष्टि हे संहारया कारण थें जुल। छ मदुगु जूसा थज्याःगु कचुवं पिहां हे वइ मखुगु। तर दय्के धुन, दय्काः स्यंकेगु नं मनासिब मजू। न्हूगु मदुगुसेंलि दुगुलिइ जक सन्तोष जुयाच्वनीगु नं मनुष्यता मखु। मरुतले मरु, दय्के धुंकाः छंगु जिगु धकाः ल्वापु थलाच्वनीगु नं हिसि दुगु खँ मखु। छन्त जिमिसं दय्के धुन, छ जिमि मंकाः धन खः। अथे धकाः छन्त जिमि न्याम्हय्सियां कलाः यायेगु नं बांलाःगु खँ मखु। अकिं जिपिं मध्ये छं सु यः वइत ल्यः। व हे छं भाःत जुइ, अले ल्वापु ख्यापु तनी। थ्व खँ न्यनाः व मिसां धाल, छिकपिन्सं खःगु हे खँ धयादिल। थःत यःम्ह लिना वनीगु बांलाःगु हे खँ खः। तर जितः सृष्टि यायेगुलिइ छिकपिं न्याम्हय्सियां ल्हाः दुगुलिं जिगु निंतिं न्याम्हं उति ग्यं, थ्व यः, थ्व मयः धइगु मरु। हानं हक बेहकया खँ जूगुलिं थ्वयात बांलाक हे पुरुपुछय् यायेमाः। मखुसा आः जक खँ क्वःजुइ थें च्वनी, दुने ला येरं ल्यना हे च्वनी। खँ धइगु चपुक हे सिधय्काः छ्वयेगु भिं। अकिं छिकपिं न्याम्हं जुजुयाथाय् झायाः निसाः फ्वनादिसँ। जुजुं जितः सु याइम्ह धाइ, वके वने। जि थःम्हं हे ल्यया वनीगु भचा मछिं थें च्वं। मिसां धाःगु खँ इमि न्याम्हय्सियां चित्तय् ल्वल। अकिं इपिं मिसायात नं ब्वनाः जुजुयाथाय् वन। भारदारपिं सकलें छचाःखेरं तयाः जुजुया सभा यानाच्वंगु। इपिं वसेंलि सभा दिकाः जुजुं इमिगु खँ न्यन। थन नं इपिं न्याम्हय्सिनं वं फक्व वं जिगु हक धाल, वं फक्व वं जिगु हक धाल। कालकुल जक अप्वः जुयाः खँया खँ बांलाक सी मदुगुलिं जुजुं इमित शान्त यानाः धाल, भाजुपिं, अथे हालादी मते। जिं छगू छगू यानाः न्यने, न्यनागु खँया लिसः बियादिसँ धाल। सकसिनं ज्यू ज्यू धाल। अले जुजुं न्यन, दकलय् न्हापां जितः थ्व धयादिसँ, कतांमरि दय्कूम्ह सु? सिकःमिं लिसः बिल, जि। हानं जुजुं न्यन, अले छु जुल? पूनं न्हिचिलाः धाल, सादाम्ह कतांमरि बांमलाः थें तायाः जिं वयात लँपुलिं छायाः मिखा कंका बिया। अले थ्व धात्थेंम्ह थें च्वन। जुजुं अले न्यन, वयात वसतं पूकूम्ह सु ले? सुइकालं धाल, जि महाराज। पूनं लँपुलिं छायाः मिखा कंकाः धात्थेंम्ह थें च्वंकूसां वइगु नग्नता मतं। पर्सि सिकाः लनं फिकेवं तिनि व सभ्य संसारय् भ्वय् ल्वल। जुजुं न्यन, सिंम्ह कतांमरि गय् मनू जुल ले? आचाजुं धाल, जिं याना जुल। जि पुलिसं च्वनाः जीवनदान बिसेंलि तिनि ब्याहा याये बहःम्ह 16 दँया ल्यासे जुल। नतरसा न्ह्याथे हे बांलाःम्ह जूसां कतांमरि नाप ब्याहा याये धकाः सुनां धाइ? दकलय् लिपा जुजुं राजकुमारके न्यन, छिं छु यानागु ले धकाः न्यन। राजकुमारं धाल, मेगु ला छुं मयाना, थ्व कतांमरि दय्केगु सित्वाः जिं हे हइगु खः। अले थुमित छुं भय मवयेमा धकाः पाः च्वनाः थुमिगु बिचाः सिचाः यानाच्वनाम्ह नं जि हे खः। न्याम्हय्सिया खँ न्यने धुंकाः जुजुं भारदारतय्गु राय फ्वन। छम्हय्सियां सिकःमिया हकं क्यं धाल, मेम्हय्सियां पूंया। अथे हे सुइकाया हक क्यं धाःपिं नं दु। आचाजु व राजकुमारया हक धाःपिं नं दु। छम्ह तां धाइम्ह जूसा मेम्ह तिं धाइम्ह। छप्वाः म्हुतु सुयां मजू। अले जुजुं फुक्कसित शान्त यानाः धाल, सकस्यां छगू हे राय जूसा बांलाःगु, थःथःगु बिचारं खं थें छिकपिन्सं धाल, छिकपिन्त धन्यवाद दु। आः जिगु बिचारं खं थें जिं धाये। जुजुं छुं धाइ ला धइथें सकसियां न्यनेगु उत्सुक जुल। इपिं न्याम्हय्‌सित धाःसा नुगः भार भार मिन, म्हतिं म्हतिं द्यः पुकार यात। सासः ल्हाःगु हे ताये दइ ला धइथें च्वंक वातावरण शान्त जुयाच्वन। जुजु घौपलक क्वछुनाच्वन, अले तिजक छ्यं ल्ह्वनाः धाल, भाजुपिं, थौं झीगु न्ह्यःने छगू न्हूगु खँ जूगु दु। व छु धाःसा सिँत्वाःया मनू जूगु। थुकिं सी दु, थ्व संसारय् मनुखं यानाः मजुइगु छुं मदु। अले न्ह्यागु याःसां याकःचां जक मखु कि थःथः जानाः यायेमाः धइगु खँ नं थुकिं सी दु। थ्व सिँत्वाःयात मनू दय्‌केगु ज्याय् न्याम्हय्‌सियां उत्तिं ल्हाः दु। न्याम्हय्‌सियां सहयोगं हे थ्व दुगु खः। राजकुमारं सिँत्वाः महःगु जूसा सिकःमि कतांमरि दय्‌की मखु। सिकःमि कतांमरि मदय्‌कूसा पूनं लँपुलिं छायाः मिखा कंकीगु मखु। पूनं मिखा मकंकूसा, सुइकालं वसतं मपुंकूसा आचाजुं जीवदान बीगु खँ हे वइ मखु। अकिं हक बेहकया खँ ल्हाये धाःसा न्याम्हय्‌सियां उतिकं हक दु, छाय्‌धाःसा थ्व न्याम्हय्‌सियां मंकाः ज्यां दुगु वस्तु खः। तर जीव दये धुंकूगु मनूयात न्याय्‌मि नं याये ज्यूगु मखु, इनाः काये नं ज्यूगु मखु। अकिं आः झीसं व्यवहार कथं स्वये माल। थुकथं स्वयेबलय् थ्व मिसा सुइकाःयाम्ह जू वइ धइगु जिं भाःपाः। छाय्‌धाःसा न्हापालाक दय्‌का ब्यूम्ह मां जुइ, अकिं सिकःमि थ्वया मां खः। लँपुलिं छायाः मिखा कंकाः सुसाःकुसाः याःम्ह सुसारय् जुइ, अकिं पूँ थ्वया सुसारय् खः। जीवदान ब्यूम्ह बौ खः, अकिं आचाजु थ्वया बौ खः। थ्व फुक्क यायेत सिँत्वाः हयाब्यूम्ह मालिक जुइ, अकिं राजकुमार थ्वया मालिक खः। हानं पाः च्वनाः सुयातं छुं भय मवय्‌केत बिचाः यानाच्वनीम्ह जूबलय् व छम्ह हामा नं जुल। सुइकालं पर्सि सिकाः लं फिका ब्यूगुलिं व थ्वया भार जुल। थुकथं थ्व मिसा न्याम्हय्‌सियां नातां क्यं, तर कलाःया नातां धाःसा सुइकाःया हे जक क्यं। अकिं थ्व मिसा सुइकाःयाम्ह जुइ, व नाप हे थ्वया ब्याहा याना बीमाः। जुजुया निसाफ न्यनाः सकसियां मन च्वन। जुजुया जय धाधां इपिं न्याम्हं मिसायात ब्वनाः छेँय् लिहां वल। अले धुमधाम नकसां बाछेबाजं थाकाः व मिसायात सुइकाः नापं ब्याहा यानाबिल। खुम्हय्‌सियां फुफुम्हय्‌सियां फुफु ज्या यानाः सकसिनं हाय हाय धाय्‌काः जीवन हनाच्वन। उलिचा बाखं थुलिं। सिनापता मय्‌जु। छगू देशय् सिनापता मय्‌जु धइम्ह मिसामचा छम्ह दु। वइ मां मरु, बौ मरु, दाजु मरु, किजा मरु, तःकेहेँ नं छम्ह हे मरु। वइ च्वनेत छेँ मरु, वनेत बुँ मरु। अकिं थःथिति नाताकुता धइपिं नं दुसां मरु हे धइथें। सकसिनं वइत हेला याइगु, नागःतुगः याइगु, हाःनाः मरुम्ह मचा जुयाः वइ जीवन हे उखेलाः थुखेलाः मदयाच्वन। कथं हानं व ल्यासेचा जुयावल। मनूतय्‌सं वइत ज्वय्‌ज्वय् पियाः स्वइगु वं खन। अले थःके वःगु ल्यासे सु वं वाःचाल। तर वं थःत मनूया समाजय् दुथ्याके फुगु मखु। चीमिम्ह मनू, थः धइम्ह सुं मरुम्ह मनू धकाः वइत सुनां पत्याः मयाः। छन्हु सिनापता मय्‌जु बांलाक समाः यानाः झःझः धाय्‌क वसतं पुनाः पिहां वल। लँय् वनाच्वंबलय् वं क्वः छम्ह नापलात। क्वखं लँ पनाः वइके, "सिनापता मय्‌जु, सिनापता मय्‌जु, छि गन झाये?" धकाः न्यन। "का दःसा प्यनं वने, ब्वं दःसा भ्वय् वने" धकाः लिसः बिल। क्वखं वइके, "जिके वये न्ह्याः ला?" धकाः न्यन। "छं नयेपः हालेपः गथे?" धकाः सिनापता मय्‌जुं न्यन। क्वः क्वाः क्वाः हाल। क्वः हाःगु खनाः सिनापता मय्‌जुं, "म्हाःके जि छंके वये, क्वाः जक क्वानाः स्याइ" धाल। उलि धायेवं क्वखं वइगु लँ त्वःताबिल। क्वखं लँ त्वःताबीवं सिनापता मय्‌जु थःगु लँ लिनाः वन। वं वं हानं वं बखुं छम्ह त्वःतत। बखुनं वइके, "सिनापता मय्‌जु, सिनापता मय्‌जु, छि गन झाये?" धकाः न्यन। "का दःसा प्यनं वने, ब्वं दःसा भ्वय् वने" धकाः सिनापता मय्‌जुं लिसः बिल। बखुनं, "जिके वये न्ह्याः ला?" धाल। सिनापता मय्‌जुं, "छंगु नयेपः हालेपः गथे?" धकाः वइके न्यन। बखुनं घू घू हालाः क्यन। बखुं घू घू हाःगु खनाः सिनापता मय्‌जुं, "म्हाःके जि छंके वये, घु जक घुयाः स्याइ" धाल। अले बखुं भुर्र वयावन। सिनापता मय्‌जु हानं न्ह्यज्याः वन। आः वं छम्ह चखुंचा नापलात। सिनापता मय्‌जु स्वये हे भम्चा थें च्वंक छाय्‌पाय् वयाच्वंगु खनाः चखुंचां वइके, "सिनापता मय्‌जु, सिनापता मय्‌जु, छि गन झाये?" धकाः न्यन। सिनापता मय्‌जुं क्वः व बखुंयात धइथें हे, "का दःसा प्यनं वने, ब्वं दःसा भ्वय् वने" धाल। चखुंचा नं ब्यू दःसा ब्याहा याये धकाः जुयाच्वंम्ह खः नि। सिनापता मय्‌जुं का दःसा प्यनं वने धाःगुलिं चखुंचां "जिके वये न्ह्याः ला?" धकाः न्यन। "न्ह्याः ला न्ह्याः, तर छं नयेपः हालेपः गथे?" धकाः न्यन। चखुंचां चिलिचिलि हाल। सिनापता मय्‌जुया मनं मखन। "अथे ला छ हालेगु, म्हाःके जि छंके वये, चि जक चिलाः स्याइ" धइ धयाः सरासर वन। चखुंचा निराश जुयाः वन। सिनापता मय्‌जुयात सुनानं ब्वं मरु। आः ल्यासे जुसेंलि सुनानं काः दइ ला धकाः च्वन। काः वः मदुगु मखु, दु। क्वः वल, बखुं वल, चखुं वल। तर वइ मनं तुना थें च्वंम्ह, वइत बांलाक नके त्वंके यानाः लहिनाः नइ ख्वाःम्ह छम्ह हे चूलाःगु मखु। अकिं व थःगु लँ लिनाः न्ह्यज्यां वन। व वयाच्वंगु छम्ह छुं खन। छुं वया न्ह्यःने वयाः सिनपत मय्जु, सिनपत मय्जु, छि गन झाये धाल। सिनपत मय्जुं धाल, काः दःसा पय्नं वने, ब्वं दःसा भ्वय् वने धाल। छुं जिके वये न्ह्याः ला धाल। सिनपत मय्जुं छंगु नयेपः हालिपः गथे धकाः न्यन। छुं चुइँ चुइँ हाल। छुं हाःगु सिनपत मय्जुया चित्तय् ल्वः थें च्वन। वं धाल, हालीगु पः ला आम्थे जुल का, नयेगु पः गथे ले? सिनपत मय्जुं थःत यःकू थें च्वनाः छुँया लय्ताः थाःगाः मन्त। वं धाल, जुजुया धुकू ला जिगु छेँ, छु जक नये? घ्यः, दुरु, ला, खेँ, न्या, मरिचरि धाःगु धाक्व यःगु यक्व नयेगु दु। छुँया खँ न्यनाः सिनपत मय्जुया मन स्वकु थाहां वल। वं मालाच्वंम्ह थज्याःम्ह हे मिजं। छुँ नाप यःत्यः जुल। अय्सा छंके वयेगु जुल धकाः सिनपत मय्जु छुँयाके पय्नं वन। छुं सिनपत मय्जुयात जुजुया धुकुतिइ ब्वना यंकल। हाना मदय्काः लतं फुतं जुयाच्वंम्ह सिनपत मय्जुया थः धइम्ह, थःत धाइम्ह बल्ल दत। सासां भिंभिं नयाः सुखं जीवन हने दत। अकिं व साप लय्ताः। छुँयाके वनाः गुलिचां मरुवं सिनपत मय्जुया प्वाथय् नं दत। हाहां न्यान्यां लां दन, मचा बुल। मचायात व मचाबूम्हय्सित बुइकेत चिकं माल। सिनपत मय्जुं छुँया गःपतय् भ्वंचा छगः घाकाबिल। छुँ चिकं कयाः हये धकाः वन। चिकं तुइ धकाः घलय् भ्वंचा क्वछ्वःम्हय्सिया थः हे चिकं घलय् कुतुं वन। थाहां वये मफयाः छुँ अन हे सित। चिकं कांवंम्ह छुँ गबय्त नं मवः। वइथे वइथे जक जुयाः वःगु हे मखु। सिनपत मय्जुया नुगः खुलखुल मिन। गबय्त जाय्काः नं मवसेंलि थः हे वनाः स्वःवंबलय् छुँ चिकं घलय् कुतुं वनाः सिनाच्वंगु खन। सिनपत मय्जुयात पर्वतं क्वचि वः थें च्वन, त्वलं स्वयाः वातां च्वनाच्वन। क्वःयाके मवना, बखुंयाके मवना, चखुंयाके मवना, सुयाके मवंसे छंके वया, छं छु याना प्राण धकाः चिल्लाय् दनाः छकः हाल। अले वाकु ब्यनाः ब्वना वन। लिपा होश वयेवं थथे धकाः बिलाप यानाच्वन। मनं नंकाः मतिउ तीकातःम्ह छुँजः पुसमि हाय हाय। सिनपत मय्जु बिलाप यायां ख्वयाच्वन। धुकुतिइ छुं म्वाय्क मिसाया ख्वःसः वःगुलिं जुजु अद्भुत चाल। ताः खानाः स्वःबलय् मचा बूम्ह ल्यासेम्ह मिसा छम्ह। जुजुं वइके छ गथे यानाः धुकुतिइ वया, छाय् ख्वया धकाः न्यन। सिनपत मय्जुं छगू छगू दतले फुक्क खँ कन। वइ खँ न्यने धुंकाः जुजुया व खनाः कन्ना वन। म्वाःल, गनं वने मते, थन हे दरबारय् च्वँ धयाः सिनपत मय्जुयात दरबारय् तयाः लहिनातल। उलिंचा बाखं थुलि। धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुर्जुं खि का। छगू थासय् छपाः प्वालय् छम्ह चखुंचा दु। वइ यक्व सम्पत्ति दु। छु छु धाःसा भिंपु बागः, ध्यबा बागः, केँ बाकु छकू व वः छकू दु। छन्हु व चखुंचां थःगु छेँय् च्वनाच्वंबलय् भ्वाथःगु लं फिनावःम्ह छम्ह ज्यापुचा खन। ज्यापुचात खनेवं वं धाल, हुँ, वम्ह ज्यापुचाया भ्वाथःगु लं जिति धन सुयां मरु, जिति धन सुयां मरु। थथे धयाच्वंगु ज्यापुचां ताल। चखुंचां थथे हिसिनाः धाःगु खनाः छेँय् वनाः बांलाःगु वसः पुनावल। बांलाःगु वसः पुनावःगु खनाः व चखुंचां धाल, हुँ, वःम्ह ज्यापुचा, भ्वासिचा, जिति धन सुयां मरु, जिति धन सुयां मरु। थथे धाःगु तायाः ज्यापुचां तंम्वयाः जुजुथाय् वनाः उजुर याः वन। ज्यापुचां बिन्ति यात, हे महाराज, जितः फलानागु थासय् फलानागु प्वालय् च्वंम्ह चखुंचां तसकं हेपं ख्यात। भ्वाथःगु वसः पुनावनाः हिस्यात, बांलाःगु वसः पुनावनाः नं भ्वासिचा धाल। वइति धन सम्पत्ति सुं हे मरु धकाः वं ला साप हे फुइँ यात। निसाफ यानाः बिज्यायेमाल महाराज। ज्यापुचायागु उजुर न्यनाः जुजुया नं चखुंचा खनाः न्याक्क तं पिहां वल। जुजुं धाल, गपाय्‌धंम्ह चखुंचा, ए थ्व, आसे रे आसे, जिं स्यू का वइत यायेगु। थथे धयालि जुजुं सिपाइँ छ्वयाः व चखुंचात ज्वंके छ्वत। सिपाइँतय्‌सं चखुंचात न्याक्क चिना हयाः वइ धन सहित जुजुया न्ह्यःने हाजिर यात। जुजुं ज्यापुचा व चखुंचा निम्हय्‌सिगु नं खँ न्यनाः चखुंचां ज्यापुचात हेपं ख्यायेगु हे खः धकाः सीकाः सिपाइँतय्‌त धाल, का, थ्व कर्पिन्त हेपं ख्याइम्ह व हिस्याइम्ह चखुंचायागु ला दाय्‌काः हिँ हुँ। जुजुयागु थ्व आज्ञा न्यनाः चखुंचा छकः इति इति न्हिल। अले धाल, महाराज, जुजु धइम्ह ला वीर जुइ। छपिं धात्थें वीर खः धइगु जूसा छम्हं नयाः बिज्याहुँ रे। जिथें ज्याःम्ह जाबा चखुंचा छम्ह नयेत नं कुचा कुचा थलाः नयेमाः ला? चखुंचायागु थ्व खँ न्यनाः जुजुया भचा मछाःसे च्वन। कासा का, छम्हं हे नये का धकाः चखुंचात चिचिकनय् वालाः नयेत ठिक्क यानाः चखुंचाके न्यन। छ्यनंनिसें नये ला कि प्यनंनिसें नये? चखुंचां। छ्यनंनिसें नःसा म्वाकुसे च्वनी, प्यनंनिसें नःसा खि नवइ। महाराजया थःसां नया बिज्याहुँ। अथे जूसा छ्यनंनिसें नये का धयाः जुजुं छ्यनंनिसें चखुंचा छम्हं नुना छ्वत। थःत हेपं ख्याःम्ह चखुंचायात जुजुं नया छ्वत धकाः लय्‌लय्‌तातां ज्यापुचा छेँय् वन। जुजु नं न्हिच्छि थः माःमाःगु ज्या याये धुंकाः बहनी जुसेंलि द्यं वन। तर व चखुंचा जुजुया प्वाथय् उखें थुखे, थुखें उखे भुर्र भुर्र ब्वयाः जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने धकाः हालाच्वन। न्हिनय् ज्याझ्याः याना जूगुलिं जुजुं छुं वाः मचाः। आः चान्हय् सकस्यां न्ह्यः वयाः गनं हाःसः मरुलय् जुजुं चखुंचा हालाच्वंगु ताल। ओहो, थ्व चखुंचा ला ज्यापुचायात जक हेपं ख्यात धयां जितः समेतं हेपं ख्यात। थ्व ला साप हे उलिग्यं थुलिग्यं मस्यूम्ह जुयाच्वन। तर जिगु प्वाथय् हे ला खः नि। थौं चच्छि द्यनाः कन्हय् सुथय् दनिबलय् थ्व सिनाः नं खि जुइ हे धुंकी थें छु याइ थ्वं? मनमनं थथे धयाः जुजुं न्ह्यः वय्‌केगु कुतः यात, तर न्ह्यः वय्‌के फुगु हे मखु। चखुंचा ला प्वाथय् पपुतिं भारा भारा दायाः झन ततःसलं हाला हल, जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने। जुजु तंम्वय्‌काः प्वाथय् पौं पौं दायाः चखुंचायात हाले मते, सुंक च्वँ धाल। तर चखुंचा हालेगु त्वःतूगु मखु। चच्छि तक जुजुयात थ्यने ब्यूगु हे मखु। लासाय् जक फात फात पुलाः जुजुं अथे हे चाछ्वत। कन्हय् सुथय् जुसेंलि जुजुं निम्ह सिपाइँत ब्वनाः प्यथा च्वं वन। प्यथा च्वंबलय् चखुंचा पिहां वल कि चनंक पालाः निकू थला ब्यु धकाः जुजुं इमित धयातल। जुजुया प्यथा च्वनाच्वन। निम्ह सिपाइँत निपु तरवार ज्वनाः चखुंचा पिहां वल कि पाल धकाः जवंखवं च्वनाः तयार जुयाच्वन। तर जुजुया खि पिहां वयाः नं चखुंचा पिहां मवः। प्वाथय् च्वनाः जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने धकाः थःगु माथं हालाच्वन। लिपा जुजुं म्वाःल, पिहां वा, छंगु धन सम्पत्ति नं फुक्क लित बी धकाः आपाः बिन्ति भाव यासेंलि पिहां वल। सिपाइँतय्‌सं चखुंचायात पाल धकाः भ्वाक्क पाःगु ला जुजुया पिने लानाः प्यं निकू दल। चखुंचा भुर्र बुइ बियाः पःखालय् जूवन। जुजुया प्यं बाकू दःगु खनाः नल मखु ला छम्ह, नल मखु ला छम्ह धकाः हालाच्वन। चखुंचा पःखालय् च्वनाः थथे हालाच्वन। उबलय् लाक छम्ह ध्वंनं तिजक वयाः चखुंचायात काचाक्क ज्वना दिनाः का, छन्त नयेत्यल धकाः धाल। ध्वंयागु थ्व खँ न्यनाः चखुंचाया सातुपुतु वन। तर वं गाक्क धीरज यानाः कुमाली जुयाः धाल, ध्वं गुरुजु, स्व, जिगु म्ह छम्हं खि किनाच्वंगु दु। थ्व खि किनाच्वंगु पपू छकः लखय् सिलाः गंके, अले नयेमाःसा न। आः खि नवय्‌क नयां छु साइ? ध्वं गुरुजुं ठ्याक्क बिचाः यात कि खः बा, खि नवय्‌क नयां छु याये? नयेगु जुसेंलि साक्क हे नये का। थथे बिचाः यानाः वं चखुंचायात त्वःताबिल। ध्वंनं त्वःतिवं चखुंचा म्वःल्हुयाः म्हय् किनाच्वंगु खि फुक्क चाया छ्वयांलि सिमाय् ज्वनाः निभाः पाः वन। ध्वलं धाल, आः ला यचुसे धुंकल, नये जिल मखु ला? का वा, जि नये पित्यात। ध्वंयागु थ्व खँ न्यनाः चखुंचां धाल, आसे हे, भचा आसे रे। आय् बुयां काय् बुया ला, घौ पलख ला लुमुक्क निभाः पाये। चखुंचायात नये धकाः ध्वंया ई चुलुचुलु वंकाच्वन। चखुंचा धाःसा हतपतिं क्वहां वःगु मखु। चखुंचाया म्ह बांलाक गसेंलि ध्वंयात धाल, ध्वं गुरुजु, ध्वं गुरुजु, का, जि निभाः पाये गात, मिखा तिसिनाः आँ या। जि छंगु म्हुतुइ दुहां वने। ध्वं गुरुजुया बल्ल नयेत्यल का धकाः बिचाः यानाः धात्थें मिखा तिसिनाः म्हुतु वां खनाच्वन। चखुंचा ब्वया वयाः ध्वंया म्हुतुइ भुरुक्क खि फानि फिनाः हानं सिमा कचाय् तुं जूवन। चखुंचायात माक्वक नये धकाः ई चुलुचुलु वंकाच्वंम्ह ध्वंया वाक्की थथं ई फानाच्वन। चखुंचा न्हिन्हिं थथे हालाच्वन, धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुरुजुं खि का, धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुरुजुं खि का। उलिचे बाखं थुलि। खिचाया मचात। छगू देशय् छम्ह महारानी दु। व महारानीया मचा प्वाथय् दुगु जुयाच्वन। शरद ऋतुया याम सिसाबुसा यक्व दइगु बखत छन्हु व महारानीया लुमुक्क निभालय् च्वनाः भेगतय् छथल पाउँ वालाः नयाच्वन। अन हे लिक्कसं प्वाथय् दुम्ह खिचा छम्ह नं वयाच्वनाच्वन। व खिचां महारानीया पाउँ वालाः नयाच्वंगु ल्वः वंकाः ई चुलुचुलु वय्काः स्वयाच्वन। महारानीया म्ये न्याय्कुं न्याय्कुं पाउँ धमाधम नयाच्वन। खिचाया वयात नं छकू नकी ला धकाः आश यानाः पुलुपुलु स्वयाच्वन। महारानी धाःसा वयात छकू हे मबीसे फुक्क नयाबिल। खिचां यक्व थलय् स्वःबलय् छकू हे मन्त। ति भचा जक दनि। व ति भचासां त्वने धकाः आश कयाच्वन। तर महारानी व ति भतिचा ल्यं दनिगु नं धलय् नये मज्यूथाय् प्वंकाबिल। खिचाया आसं द्यात। अले वं तसकं नुगः मछिंकाः थथे सराः बिल, हरे, थ्व महारानी ला तसकं हे मतिकुराः खनी। पाउँ जक मनकूगु मखु, ति भचा हे मत्वंकू। वइ जक प्वाथय् दुगु ला जि नं प्वाथय् दु। संसारय् धर्म पाप दु धइगु जूसा वया खिचा मचा बुइमा, जि मनू मचा बुइमा। लाबला दत। खिचय् मचा बू ब्यथा जुल, मचा बुलं धात्थें मनू हे। तसकं हिसि दुपिं बांलाःपिं म्ह्याय् निम्ह बुल। अले वं मस्तय्त चिकं बुकेत छम्ह कुमाःया पसलय् वनाः कोरिंचा छगः कयाहल। व कोरिंचा गःपतय् घानाः चिकं पसलय् वनाः तुंपुंक धाय्क चिकं तुयाहल। मस्तय्त चिकं बुइकल, बांलाक बिचाः यानाः तयातल। शुक्लपक्षया तिमिला थें मस्त न्हियान्हिथं तःधिकः जुयावल। व खिचां मस्तय्त बिचाः यानातःगु खनाः सकलें अजूगति चाल। छन्हु व खिचां मस्तय्त बांलाक छ्यनाः सरासर पिहां वन। कापः पसलय् वनाः कापः छकू वांज्याना हल, सुइकाथाय् यंकल। सुइकालं कापः कयाः लं सुयाः मस्तय्त फिकाबिल। एवं प्रकारं मचात ब्वलनाः तःधिकः जुल, म्हितः जुइ सःपिं जुल। मांम्ह खिचां उखें थुखें वनाः नसा, त्वंसा, लासा, भुंसा माला हइ। मचात चंचं धयाः म्हिताच्वनी। मचात बचा धिकः जुल। कतांमरि थें च्वनाः स्वये हे ल्वः वनापुसे च्वं। इपिं म्हिताच्वनीबलय् लँय् वक्वसिनं आहा, गपाय्सकं बांलाःपिं मस्त धकाः इमिगु तारिफ मयाःपिं सुं हे दइ मखु। कथं हनं इमिगु बांलाःया खँ देय् छगुलिं बय्बय् जुल। कथं हनं इपिं ल्यासेचा जुल। छन्हु जुजु व मन्त्री बगिलय् च्वनाः सवारी जुल। इमिसं नं व मचात खन। इमिगु हिसि भय्ब्यूगु ख्वाः खनेवं जुजु ला ज्यः जुल। जुजुं बगि दिकाः मन्त्रीत धाल, मन्त्री, व मस्त निम्ह सु थें स्व, गपाय्सकं बांलाःपिं, अप्सरातय्सं ध्वये फइ मखु, छकः सःतिसा। मन्त्रीं इमित सःतल। इपिं वयेवं मन्त्रीं, छिपिं सु, सुया म्ह्याय्पिं, थन छु यानाच्वनागु धकाः न्यन। जिपिं म्हिताच्वनागु, जिमि मां पिहां वनाच्वन धकाः इमिसं लिसः बिल। छिपिं जिमिथाय् वये न्ह्याः ला धकाः जुजुं न्यन। इमिसं घौपलक छुं छां मधाः, वं वइगु ख्वाः स्वत, वं वइगु ख्वाः स्वत। छिमित बांलाःगु छेँय् तयातये, झःझः धाय्क तिसां तीकातये, साःसाःगु नकातये, भिं भिंगु पुंकातये, न्ह्याःसा नु धायेवं निम्हय्सिनं नं न्ह्याः न्ह्याः धाल। अले जुजुं केहेँम्हय्सित, मन्त्रीं तताम्हय्सित थःपिनिगु बगिलय् तयाः यंकल। मचात निम्हं लय्‌लय् तायाः वन। मांम्ह खिचा दुहां वल। सदां थें मस्तय्त नसा मालाः ज्वनावःगु, तर मचात छतिं मरु। पिहां वंबलय् म्हिताच्वंगु स्वयावंगु, आः दुहां वःबलय् मचात मखनाः व ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। ख्वख्वं हे हिक्कःदंक माः जुल। खिचां अथे बिरह यानाः मचात माः जुयाच्वंगु खनाः छम्ह मनुखं वयात धाल, खिचा ला नि, छं आमथें नुगः मछिंकाः ख्वयाः हाला जुइगु छाय्? छं मस्त निम्हं दुने दरबारय् यंके धुंकल। तताम्ह मन्त्रीं यंकल, केहेँम्ह जुजुं यंकल। जुजु व मन्त्री ला छं जिचाभाजु जुइ धुंकल धासेंलि छ छाय् अथे ख्वयाच्वनागु? छ ला भाग्यमानी जुल का। व मनूया खँ न्यनाः खिचाया मनय् स्वां वल, तर वं छत्तुं पत्याः याये मफुत। खः ला मखु ला धइथें वया मनय् तसकं तुलबुल जुयाच्वन। वया मनय् च्वंगु खँ सीकाः व मनुखं धाल, पत्याः मजू ला? मखुसा स्वः रे, गुलि मोजं इपिं च्वनाच्वने धुंकल जुइ। सत्य खः, जिं नं छन्त मखय्क धाइ ला? व मनूया खँ न्यनाः खिचा धात्थें म्ह्याय्पिं नापलायेगु बिचारं सरासर दरबारपाखे वन। न्हापालाक तःधिं म्ह्याय्निं नापलाये धकाः मन्त्री दरबारपाखे वन। ध्वाकाय् च्वनाः थस्वयाच्वन। गबय् तक अथे च्वनाच्वने धुंकाः वं म्ह्याय्यात खन। म्ह्याय्चां नं वयात खन। धात्थें खः का, जिमि म्ह्याय् ला मन्त्री कलाः जुल। आः वं जितः तलय् सःताः साः साः भिं भिं नकी धकाः न्हिपं थिकु थिकु संकाः तःधंगु आश यानाच्वन। तर म्ह्याय्म्हं वयात मां धायेत लज्या चाल। खिचाया मचा धकाः सिल धायेवं मन्त्रीं वयात पितिना छ्वइ धकाः धन्दा। पिवाःयात सःताः धाल, हुंकन ध्वाकाय् खिचा छम्ह च्वनाच्वंगु खं ला? स्वये हे यमदूत थें च्वं। गपाय्सकं ग्याक्क थन जक स्वयाच्वंगु। दाया छ्व वयात धाल। वइगु वचन न्यनाः पिवातं धात्थें कथि ज्वनाः खिचायात दाये धकाः वन। खिचा क्वाइँ क्वाइँ हालाः मिखाय् दंक ख्वबि तयाः बिस्युं वन। तःधिं म्ह्याय्चां यानावइगु व्यवहार खनाः खिचाया तसकं नुगः ख्वल। छथाय् सुं मरुथाय् खुसि सिथय् वनाः ख्वये फक्व ख्वल। नकाः त्वंकाः गज्याःगु माया यानाः ब्वलंकाम्ह म्ह्याय्मचां मां मधासेंलि सुया भरय् म्वानाच्वने धइथें वयात जुल। अन हे खुसिइ क्वब्वानाः सी मास्ति नं वल वयात। तर चिधिम्ह म्ह्याय् दनि, व गज्याःम्ह खः, वं नं अथे हे याइगु ला? खिचा हे बुइकूगु जूसा याउँसे च्वंगु, मां धाये मछाःपिं मनू बुइकागुलिं झन जक अपमान याकाच्वनेमाल धइथें वयात जुल। तर मनुखं वयात अपमान याःसां व ला छम्ह मां खः, अकिं वया नुगः मच्वं। चिधिं म्ह्याय् जुजुं यंकूगु खः मखु सीकाः वइगु नं ख्वाः छकः जक स्वयाः सिनावने धइगु मनं भाःपाः व सरासर जुजुया दरबारपाखे वन। अन नं अथे ध्वाकाय् च्वनाः थस्वयाच्वन। म्ह्याय्म्हं खनेवं हे पिवाःयात सःताः धाल, हुंकन ध्वाकाय् च्वनाच्वंम्ह खिचायात बुयाः थन तलय् क्वथाय् हति का, याकनं। पिवातं ब्वाँय् वनाः खिचायात बुयाः हल। खिचायात क्वथाय् तयाः पिवाः वन। अले चिधिं म्ह्याय्चां थः मां खिचायात पित्तु पिकाः घय्घय् पुल। वइ छ्यनय् चुप्पा चुप्पा नल। वइ लय्ताःया थागा हे मन्त। चिधि म्ह्याय्‌यागु थज्याःगु माया पिरिति खनाः खिचाया मिखां नं लय्ताः हे खुसि बाः वल। म्ह्याय्‌म्हय्‌स्यां “यःमां, छं छु नये यः? ला नये यः ला?” धकाः चुल्ल वनाः छकः जाय्‌क ला कयाः हयाः खिचायात न्ह्यचिकल। हानं “मरि नये यः ला?” धकाः ब्वाँय् वनाः छदेम्ह मरि कयाः हयाः न्ह्यचिके हल। थुकथं साः साः भिं भिं हयाः अनय् तनय् खँ ल्हाल्हां लय्ताया हिति हाय्‌कु हाय्‌कुं मांम्हय्‌सित नकाच्वन। खिचाया तःधि म्ह्याय्‌चां याःगु कुव्यवहार ल्वःमंकाः चिधि म्ह्याय्‌यात सुवाः बीब्यूं नयाच्वन। अज्याःबलय् लाक जुजु वःगु सः ताये दत। जुजुं खनी धकाः म्ह्याय्‌म्हय्‌स्यां काचाकाचां खिचायात धुकुतिइ सुचुके यंकल। म्ह्याय्‌म्ह हालाजूगु जुजुं यानंनिसें ताः। तर क्वथाय् वनाः स्वःबलय् मेपिं सुं मदु, व हे याकःचा। “छ सु नाप खँ ल्हानाच्वनागु? छ हालाच्वंगु जिं हुंकनंनिसें ताः, छु हालाच्वनागु?” धकाः जुजुं न्यन। वया छु धाये छु धाये जुल, जुजुं धाःसा कुतुकुलाः न्यनाच्वन। व धाये थ्व धाये मदयाः वं प्याट्ट थथे धाल, “खः, जिमि मामं लुँयाम्ह खिचा छम्ह बियाहःगु, वया नाप खँ ल्हानाच्वनागु का।” जुजु गजब जुल। “ओहो, लुँयाम्ह खिचा गय् च्वं हां? स्वयेसा स्वये, लुँयाम्ह खिचा छकः जिं नं स्वये” धकाः धाल। वयात आपत जुल। जुजुं हे स्वये धासेंलि गय् मक्यने। धुकुतिइ स्वथनातःम्ह खिचा काये धकाः ग्याग्यां वन। वनाः स्वःबलय् ला खिचा छम्ह धात्थें हे लुँयाम्ह जुयाच्वने धुंकल। हयाः जुजुयात क्यन। लुँयाम्ह खिचा खनाः जुजुया मन स्वकु थाहां वल। “लुँयाम्ह खिचा हे क्वसः बिया हये फुम्ह छिमि मां ला सिक्क हे तःमि जुइमाः, जिं म्हं हे मस्यूनि, छिमिगु छेँ नं मखनानि, छकः वने नु रे” धाल। हानं मेगु आपत वल। वं धाल, “ज्यू, अय्‌सा जि वनाः मांयाके छकः न्यना वये, मामं गबलय् वा धाइ, अबलय् वने का, मज्यू ला?” धाल। जुजुं सकार यात। उखुन्हु अथें हे जुल। आः छु यायेमाली धकाः वं चच्छि बिचाः यात, तर छुं हे उपाय लुइके मफु। चा वन, न्हि वल। “छिमि मांयाथाय् गबलय् वनेगु?” धकाः जुजुं न्यन। “वनेत्यल, आः सुथय् वना वये” धकाः लिसः बिल। अले समाः यानाः झःझः धाय्‌क वसतं पुनाः बगिलय् च्वनाः वन। वंवं वं यक्व तापाक वने धुंकल। अज्ज नं वनाच्वन। वनेथाय् धइगु हे दुगु मखु। अले वना मच्वनाः नं छु याये? अथे वंवं वं छगू भराय् रंगः पुखू लुथाय् थ्यन। अन वने थन वने मदयाः थ्व हे पुखूया भचा उज्यां बगि दिकल। अले बगिलं क्वहां वयाः पुखू सिथय् वन। नुगः खुल्ल खुल्ल मिनावल, हिक्क हिक्क वल। गुलि पीत कुतः यात नं फुगु हे मखु, भ्यभ्य बिनावल, पियां पी हे मफुत। अले आः गय् यायेगु, जिं छु यायेगु धकाः हिसिहिलं ख्वल। थुकथं व ताउत हे ख्वयाच्वन। व ख्वयाच्वंगु पुखुलिइ च्वंम्ह नागराजां ताल। नागराजा मनूया रूप कयाः पुखुलिं थाहां वल। “छ छाय् ख्वयाच्वनागु, छु आपत जुल?” धकाः न्यन। थज्याःगु निर्जन थासय् छम्ह मनू वयाः वयात सहानुभूति तयाः थथे न्यंबलय् वया भचा मन च्वन। वं जुक्व ताक्व खँ धयाबिल। वं थः मांयात याःगु माया मतिनाया खँ न्यनाः नागराज प्रसन्न जुल। “छं छुं हे धन्दा काये म्वाः, छन्त माक्व जिं पुरे यानाबी, कन्हय् सुथय् वा” धकाः नागराजां वयात वचन बिल। नागराजया वचन न्यनाः वयात तःधंगु पू लिकया थें जुल। अनं लिहां वल। “झी कन्हय् सुथय् वनेगु जुल, जिं मांयात खबर बिया वये धुन” धकाः जुजुयात धाल। धात्थें कन्हय् खुन्हु सुथय् जुजु व निम्ह बगिलय् च्वनाः वन। नागराजा मनूया रूप कयाः पुखूया सिथय् च्वनाच्वन। इपिं वःगु खनेवं बगियाथाय् थ्यंक वनाः लसकुस यात। उथासं पाको थें ज्याःगु ह्वः छह्वः दु। व हे ह्वतं जुजुयात झासँ झासँ धकाः ब्वना यंकल। थज्याःथाय् ह्वतय् नं छेँ दइ ले धइथें जुजुया मनय् च्वन। तर नागराजां इमित दुने ब्वनाः यंक यंकं छगू लुँयागु ध्वाखा खने दयावल। व ध्वाखां दुत यंकल। दुने ला हिरा मोती जक थुनातःगु छेँय् लुँयागु स्वान थुनातःगु खन। व स्वानय् थत यंकाः नवरत्न थुनातःगु ज्वाल ज्वाल च्वंगु लुँयागु सिंहासनय् फ्यतुकल। हिरायागु थलय् 84 ता घासां चाःहिकाः भोजन याकल। भोजन याके धुनेवं क्वथापतिं चाचाः हिकाः क्यने यंकल। छगू क्वथाय् हिरै हिरा जक, छगू क्वथाय् पनै पना जक, छगू क्वथाय् लुँयै लुँया जक। थुकथं छगू छगू क्वथाय् छता छता वस्तु खंबलय् जुजुं मि वान्यानाच्वन। तसकं तःमि खः का। जिके थुलि धन सम्पत्ति मदु, कलाः छम्ह ला स्यम्हय्‌सिया हे म्ह्याय् लात का धकाः जुजुं मनं मनं धयाच्वन। फुक्क क्यने क्यने धुंकाः नागराजां हिरा मोती लुँयागु थलबल आपालं कोसेली बियाः इमित बिरिबाजी याना हल। दरबारय् लिहां वयाः भचा जाःबलय् मन्त्री वल। जुजुं मन्त्रीयात थःम्हं स्वयावइगु फुक्क खँ बयान यानाः कन। छं नं छकः छिमि कलाःयात धया हुँ रे, ससलय् धयागु वना नं तयेमाः धकाः जुजुं धाल। जुजुं याःगु बयान न्यनाः मन्त्रीया नुगः कय्‌कय्‌च्यात। वं अग्रिमय् छेँय् वनाः कलाःयात धाल, ओहो मिसा, छं ला जितः छुं हे मधाः। छिमि केहेँनं जुजुयात थःछेँय् ब्वना यंकाः गज्याःगु गज्याःगु क्यना हल, गज्याःगु गज्याःगु नया वल, गज्याःगु गज्याःगु ज्वना वल। छ तताम्ह जुयाः झन छुनिं छु का? जितः नं छकः ब्वना यंकि रे, गबलय् वनेगु धकाः धाल। तताम्हेसिया छु धाये छु धाये जुयाः छगू त्वहः छिनाः काचाकाचां केहेँम्हय्‌सिथाय् वल। छं थःछेँ धकाः गन ब्वना यंका? छिपिं थःछेँय् वना वइ धकाः धासेंनिसें झी नं वने नु धकाः तिप्पा हे नकाच्वन। गय् याये धकाः केहेँम्हय्‌सिके न्यन। केहेँम्हय्‌सियां मांम्ह वःगु, मांम्ह लुँ जुयाच्वंगु, पुखूसिथय् वनाः ख्वयाच्वनागु, नागराजां मनूया रूप कयाः वयाः वइत धाःगु, कन्हय् खुन्हु जुजुयात ब्वना यंकूबलय् नागराजां यानाहःगु फुक्क खँ छगू हे त्वः मफुइक कन। अय्‌सा जि नं पुखूसिथय् वनाः अथे हे ख्वयाच्वने धकाः लिहां वल। धया गथे अथे कन्हय् खुन्हु तताम्ह सुथ न्हापा नं दनाः समासिमा यानाः बगिलय् च्वनाः वन। पुखूथाय् थ्यन, बगि भचा उज्यां दिकाः पुखूसिथय् वनाः ख्वयाच्वन। गबय् ति ख्वलं नं सुं छम्ह धकाः वःगु मखु। छकः छकः ख्वइगु, छकः छकः सुं वल ला धकाः छचाःखेरं स्वइगु। तर सुं वःगु मखु। द्यः यक्व वने धुंकल, निभाः हे बीन, केहेँम्हय्‌सियां ह्यय्‌का हःगु ला मखु ला धइथें नं वइत च्वनावल। लिहां वनेगु मतिइ वल, व न्ह्यः हानं छकः ख्वया स्वये धकाः ततःसलं ख्वल। नागराजया गय् तं पिहां वल थें मस्यू, भयंकर मूर्ति यानाः कोपं थाहां वल। सु थ्व न्यनां न्यने मजिक ख्वयाच्वंम्ह? मांयात कथिं दाय्‌का छ्वइम्ह पापी थ्व हे मखु ला? माल ला छन्त? धइदियाः वइगु नुगः पाचय् लाक्क न्यानाबिल। व अनं तुं सित। बाखं थुलि हे क्वचाल। उलिचा बाखं थुलिं। केहेँ पापी ग्वारा ग्वारा। छगू देशय् निम्ह तःकेहेँपिं दु। निम्हं तसकं हे बांलाः। इपिं साप जाः। न्ह्याथाय् वंसां निम्ह नापं वनीगु। द्यंसां, दंसां, वंसां, च्वंसां निम्ह नाप नापं हे जुइगु। छन्हु जुजुं इमित पय् नं ल्हाके हल। निम्हं जूसा वये, छम्ह जक ला बाया वने मखु धाःगुलिं जुजुं निम्हय्‌सित ब्याहा यानाः न्ह्यथु लिथु यानाः तयातल। जुजुया न्ह्यथु लिथु निम्हं उतिकं हे यः। इमिसं धाःधाःथें यानातल। इपिं नं जुजुं यय्‌केत न्हिच्छि न्हिच्छि क्वथाय् च्वनाः समाः जक यानाच्वनीगु। छन्हु तःकेहेँ निम्हं सदां थें क्वथाय् च्वनाः समाः यानाः न्हाय्‌कं स्वयाच्वन। केहेँम्हय्‌सिया भतिचा मतिइ पाप वल। छु यात धाःसा जुजुं ततायात सिकं थःत अप्वः यय्‌के फइ धकाः बिचाः यात। न्हाय्‌कं स्वयाः बिचाः यायां वं छगू जुक्ति लुइकाः तताम्हय्‌सित धाल, "यः तता, यः तता, न्हाय्‌कनय् झीपिं गपाय्‌सकं बांलाः खने दु खला। तुंथिइ छकः गथे खने दइ थें स्वः वने नु रे।" केहेँयागु खँ न्यनाः तताम्ह सुजारथं व नाप तुं तुंथिइ वन। निम्हय्‌सियां क्वछुनाः लखय् थःपिनिगु ख्वाः स्वयाच्वन। तताम्हय्‌सियां अथे क्वछुयाच्वंबलय् केहेँम्हय्‌सियां तिजक लिउने वनाः घ्वानी घिनाः वइत तुंथिइ कुर्का छ्वत। अले थः सरासर क्वथाय् वनाः न्हापा गथे अथे हे समाः यानाच्वन। जुजु दुहां वल। न्हापा लिपा जूसा जुजु वयेवं तःकेहेँ निम्हय्‌सियां स्वागत याइगु, थौं केहेँम्हय्‌सियां जक यात। तता मखनाः छिमि तता ग्वलय् धकाः जुजुं न्यन। न्हाचंनिसें मरु, गन वन थें मस्यू धकाः केहेँम्हय्‌सियां धाल। जुजुं मनू छ्वयाः उखें थुखें माय्‌के छ्वत, गनं हे मरु। जुजुया तसकं नुगः मसिन। नये नं यःगु मखु, त्वने नं यःगु मखु। जुजुं बिरह यानाः क्वथां पिहां मवसे च्वनाच्वन। न्यान्हु खुन्हु दसेंलि छन्हु जुजु ममरु ममरु क्यबय् चाःहिउ वन। चाःहिउं व हे तुंथाय् थ्यंबलय् अन तसकं बांलाःगु पलेस्वां छप्वः ह्वयाच्वंगु खन। जुजुया ल्वः वन। सिपाइँ छम्हय्‌सित छ्वयाः व पलेस्वां थ्वके छ्वत। सिपाइँनं वनाः स्वां थ्वये धकाः ल्हाः छ्वयेवं व स्वां ला वं न्ह्याये मदय्‌क क्वहां वन। वं ल्हाः लिकायेवं हानं च्वय् थाहां वल। वं हानं थ्वये त्यनेवं क्वहां वनीगु, ल्हाः लिकायेवं थाहां वइगु। थथे जूगुलिं अद्भुत चायाः सिपाइँनं जूगु खँ दक्व जुजुयात बिन्ति यात। स्वां छप्वः थ्वया हये मफु धकाः जुजुं सिपाइँत छकः हक्कल। "स्वये, बि, जिं हे थ्वया हये" धयादियाः जुजु तुंथिइ वंबलय् स्वां ला न्ह्यःने थ्यंक वल। जुजुं स्वां थ्वया काल। जुजुया व स्वां तसकं यल। वंथाय् तक ज्वना जुल। लिपा क्वथाय् हयाः फुं बाय् तयातल। ग्वन्हु दयाः नं सुकुं मगं। महारानीत सिकं व स्वांयात जुजुं अप्वः माया यानातल। थ्व खनाः महारानीया नुगः मुल। छन्हु जुजु पिहां वंबलय् महारानीं व स्वां काचाकुचि यानाः पलिइ वांछ्वयाबिल। जुजुं दुहां वयाः क्वथाय् वनाः स्वःबलय् स्वां छतिं मरु। "थन च्वंगु स्वां ग्व?" धकाः महारानीके न्यन। "खः, सुकू गनावंगुलिं पलिइ वांछ्वयाबिया" धकाः महारानीं लिसः बिल। "न्हाचः तक छुं मजूगु स्वां अपाय्‌सकं याकनं सुकू गन का मखु ला? ग्व, गन वांछ्वया?" धकाः पलिइ वनाः स्वः वन। अन स्वां मरु। तुंथिइ हानं अज्याःगु हे मेगु स्वां ह्वयाच्वंगु दु ला धकाः स्वः वन, मरु। अनसं पःखाः मलय् च्वनाः बांलाःम्ह बखुं छम्ह हालाच्वंगु खन। बखुं खनेवं जुजुया स्वां ला ल्वहय् वन। बखुं लाये मास्ति वयाः सिपाइँत धाल, "स्व, व बखुं गपाय्‌सकं बांलाः। लाना हिँ हुँ।" लाये धकाः सिपाइँ वनेवं बखुं ब्वयाः वन। सिपाइँ लिहां वयेवं हानं अन हे जू वन। हानं सिपाइँ वन, हानं बखुं उखें थुखें ब्वयाः वन। सिपाइँनं वइत लाये मफुसेंलि जुजु थः हे बखुं लायेत न्ह्यचिल। जुजुं लाः वंबलय् बखुं बिस्युं मवं। बरु भुर्र ब्वयाः जुजुया ल्हातय् जूवन। बखुं ज्वनाः जुजु लाय्‌कुलिइ वल। वया व बखुं साप यल। वंथाय् तक बखुं ज्वनाजुल। नसा नं थःम्हं हे नकीगु, बखुंगः नं थःगु हे क्वथाय् दय्‌काबिल। जुजुं बखुंयात अपाय्‌सकं माया याःगु खनाः महारानीया कुनकुन तं पिहां वल। जुजु पिहां वन कि स्यानाः ला दय्‌काः नये धकाः वं ताःतुनाच्वन। तर बखुं खनाः मोह जूम्ह जुजु पिहां वंगु मखु। महारानी धाःसा गबलय् जुजु पिहां वनी धकाः तसकं आय् बुयाच्वन। छन्हु मजि मगाःगु ज्याय् जुजु पिहां वनेमाल। वया ह्वःताः स्वयाः महारानीं बखुंयात स्याने सिनाः वइगु ला दाय्‌कल। जुजुया अपाय्‌सकं यःम्हय्‌सिगु ला जुजुयात हे नकीगु धकाः वं मनमनं क्वःछित। ला दासि वल। व ला दाःबलय् केहेँ पापी ग्वारा ग्वारा, केहेँ पापी ग्वारा ग्वारा धकाः दाल। अबलय् हे जुजु दुहां वल। क्वथाय् वनाः बखुं स्वः वन, बखुं मरु। न्यंकभनं स्वत, गनं हे मरु। अले महारानीके बखुं ग्व धकाः न्यन। मस्यू, गन वन थें, भतिं यन जुइ का धकाः महारानीं लिसः बिल। महारानीया लिसः न्यनाः जुजु तसकं नुगः मछिन। ननी हे मवासे सुम्क च्वनाच्वंबलय् ला दाःगु ताल। व छु सः वःगु धकाः महारानीके न्यन। खः, थौं छम्हय्‌सियां गुँखा छम्ह बियाहःगु, वइगु हे ला दाय्‌काच्वनागु सः वःगु का धाल। जुजुं कुथिक न्यनाः हानं धाल, मखु, थ्वं छुं धयाच्वं थें च्वं, छु मस्यू, ग्वारा ग्वारा हालाच्वं थें च्वं। महारानी छु धाये छु धाये जुल। छुं हालाच्वंगु मखु, ग्वारा ग्वारा दायाच्वंगु का धाल। तर जुजुया शंका वन। अवश्य नं थ्व ला नयां भिं जुइ मखु धकाः भाःपाः महारानीत धाल, आमा लां ला छुं धयाच्वंगु अवश्य दु। अथे धाय्‌सःगु ला नये मज्यू। अकिं आमा थल नापं सागलय् वांछ्वये ब्यु। जुजुं मनय्‌कं थःम्हं नं नये मजियाः जुजुं धाःथें महारानीं फुक्क ला सागलय् वांछ्वयाबिल। थुखे बखुं नाप बाय् मालाः जुजुया मन थातय् मलाः। उखे बखुंया ला जुजुयात नके मखनाः महारानी ख्वाः चमकं। थ्व हे रितं च्यान्हु झिन्हु बाःछि फुत। छन्हु जुजुं सागलय् सन्त्रासिम्ह छम्ह बुया वइच्वंगु खन। व मां न्हियान्हिथं तःमा जुयावल। स्वसं भराय्‌मा जुयाः बुँ वल, सिन्हः सल। छगः तःग्वःगु सन्त्रासि ह्याउँक पकलिया कचाय् यान्तां प्यान्तां क्वछुनाच्वन। जुजुया व सन्त्रासि खानाः नये मास्ति वल। छम्ह च्यःयात सःताः सन्त्रासि खाके च्वत। च्यः नं खायेत स्वःबलय् व सन्त्रासि वं न्ह्याये मदय्‌क उखे थ्यंक वन। क्वं खायेत स्वःसा च्वय् वनीगु, च्वं खायेत स्वःसा क्वय् वनीगु। न्ह्याबलें अथे जुइगु। पलेस्वां नं सुनानं थ्वये मफु, जि वनातिनि थ्वया, बखुं नं सुनानं लाये मफु, जिं हे लाना। आः थ्व सन्त्रासि नं इमिसं खाये मफु, गय् थ्व? जिं हे जकं खाये फइगु ला, स्वयेसा धकाः जुजु थः हे दनावन। धात्थें जुजु वनेवं व सन्त्रासि क्वथ्यंक वयाः जुजुया न्ह्यःनेसं च्वं वल। जुजुं सुम्क खाना हल। क्वथाय् वनाः जुजुं सन्त्रासि प्वले त्यःबलय् तिजक प्व, तिजक प्व धकाः सन्त्रासिं धयाहल। लां छु मस्यू ग्वारा ग्वारा धाल, आः थ्व सन्त्रासिं तिजक प्व धाल। छु धइगु जूगु थ्व धकाः जुजु गजब चाल। अय्‌नं सन्त्रासिं धाःथें तिजक प्वलाः स्वःबलय् सन्त्रासि दुने तःधिम्ह महारानी छम्ह। ओहो, अद्भुत! सन्त्रासि दुने छ गय् लात धकाः जुजुं न्यँसेंलि जुक्क खँ छसिकथं कनाहल। तुंथि क्वस्याच्वनेबलय् केहेँम्हय्‌सियां घ्वानाः कुर्के छ्वःगु, पलेस्वां जुयाः जन्म कइगु, केहेँम्हय्‌सियां पलेस्वां काचाकुचु यानाः वांछ्वया ब्यूगु, अनंलि बखुं जुयाः जन्म कइगु, बखुंयात स्यानाः ला दाय्‌काः जुजुयात नकि धकाः केहेँम्हय्‌सियां तातुंगु, केहेँ पापी ग्वारा ग्वारा धकाः हालागु जुजुं थुइके मफुगु, अले जुजुं शंका यानाः ला फुक्क सागलय् वांछ्वकूगु, अनंलि सन्त्रासिम्ह जुयाः जन्म कइगु। थथे छगू छगू दतले खँ जुजुयात कने धुंकाः वं धाल, न्ह्यागु जन्म काःसां नं केहेँ नं जितः मसी। जितः स्यंकेत हे जक स्वइगु। अकिं आः हानं मनू जन्म कयाः वइगु। तःधिम्ह महारानीगु खँ न्यनाः जुजु चिधिम्ह महारानी खनाः तसकं तं म्वय्‌कल। अले वयात न्हाय् व सपः त्यनाः पितिना छ्वत। उलि चम्पाखं थुलिं। कांयात ज्ञां। छगू त्वालय् छम्ह मनू दु। वइ मां छम्ह, कलाः छम्ह व थः छम्ह नापं जम्मा स्वम्ह फुकी दु। व साप हे चीमिम्ह मनू जुयाच्वन। तर वं न्हिं न्हिं बागमती वनीगु, म्वःल्हुइगु, म्हंन्हि यानाः गनेद्यःयात पुजापाठ याइगु। मंगलबार पतिं गनेद्यःयात 108 गः लड्डु छाइगु। थुकथं व नये मखंसां बरु मुनसे हे च्वनीम्ह, गनेद्यःयागु सेवा धाःसा मयासें मत्वःतीम्ह जुयाच्वन। सुया मरु, सुया मज्यू, वयात हे दुःखं नं प्वना प्वना वइगु जुयाच्वन। चीमि जुलिसे अथें तुतिं खिनाः त्वाथं नयेमाःम्ह जुयाच्वन धयां झन मिखा नापं बुल्याः वन। कथं हनं खने हे मदयाः कां नं जुल। आः ला ज्याझी छुं याये मफुबलय् वं तसकं हे दुःख सिल। अय्‌नं वं गनेद्यःयागु सेवा यायेगु धाःसा मत्वःतू। झन एकचित्तं ध्यान नं याइम्ह जुयावल। फ्वना जूसां लड्डु नं छायेगु याना हे च्वन। थुकथं व मनुखं दुःखसिलं नं थःगु जप, तप, ध्यान यानाः सेवा यानाच्वंगु खनाः गनेद्यः साप लय्ताल। छन्हु व एकान्तय् लाःबलय् गनेद्यवं वइत धाल, भक्तजन, छंगु सेवा भक्ति खनाः जि साप लय्ताल। अकिं जिं छन्त वरदान बीगु बिचाः याना। छं यग्गु फ्वं, छन्त बीगु जुल। तर छगू जक वरदान बीगु जूगुलिं छगू हे जक फ्वँ, निगू फ्वने मते। गनेद्यवं वरदान बी धाःगुलिं वया मन सुख थाहां वल। गनेद्यःया सेवा यानागु बल्ल सफल जुल धइथें नं च्वन। तर छु फ्वने छु फ्वने जुयावं अथे थथे छुं निश्चय याये मफुत। मां व कलाःयाके साहुति यानाः फ्वने धकाः गनेद्यःयागु पालि भ्वपुयाः छेँय् वल। छेँय् थ्यंकाः व कानं मांम्हेसित थः खनाः गनेद्यः लय्ताःगु व छगुलिं छगू जक वरदान फ्वँ धाःगु खँ कन। काय्‌यागु खँ न्यनाः मांम्हेसिनं लय्तायाः धाल, छगू जक वरदान दइगु जूसा काय्‌मचा हे फ्वनेमाः। काय्‌मचा मदय्‌कं झीपिं सीबलय् तरे जुइ मखु। थुगु जन्मय् दुःख जूसां परलोकय् भिनेगु मनं तुनेमाः। काय्‌मचां तुतिं जक थ्वाःसां स्वर्ग वनी धाइगु, उकिं काय्‌मचा हे स्वर्गय् लँपु खः। काय्‌मचा हे मदय्‌कं थःगु कुल नं थामय् जुइ मखु, उकिं काय्‌मचा हे फ्वनेमाः। थुकथं मांम्हेसिनं काय्‌मचा फ्वनेगु साहुति बिल। अनंलि व कानं कलाःयाके न्यन। कलाःम्हेसित धाःसा माजुया खँ चित्त बुझे मजू। वं माजुम्हेसिगु खँ त्वाःल्हानाः थथे धाल, नये मखंसा काय्‌मचा छु यायेत? नखःचखःबलय् हे वसः छजु धकाः गबलें ल्वय्‌क पुने मखं। थःपिं जक दुःख कष्ट धयां हानं मचा दय्‌काः छु नके छु त्वंके धइगु पीर जक फयेमाली। ख्वइ, हाली, पिरे याइ, खिफाइ, च्वफाइ, झन फर जक। म्वानाच्वनेबलय् चित्त सुख धइगु मदुसा सिनाः जक वइगु स्वर्ग छु यायेत? बरु धात्थें सुख सीगु खःसा धन सम्पत्ति हे फ्वनेमाः। अले धकाः धुकू बल्लाइ, छब्वाः छप्यः साक्क नये दइ, निजु प्यजु वसः बांलाक पुने दइ, प्यम्हेसिया न्ह्यःने ख्वाः ब्वये ल्वइ। सकसिनं झासँ दिसँ धकाः मानय् याइ। थुकथं कलाःम्हेसिनं धन सम्पत्ति फ्वनेगु साहुति बिल। मामं फ्वन काय्‌मचा, कलातं फ्वन धनप्वः, हानं थःत धाःसा मालाच्वन मिखा। बिचरा कांया छु याये छु याये जुल। स्वम्हेसिइ स्वंगू राय्, वरदान दइगु धाःसा छगू जक। वयात तःधंगु फसाद जुल। मिखा फ्वने काय् नं मदइगु, धनप्वः नं मिखां मखनीगु। काय् फ्वने कांया कां तुं, हानं धनप्वः नं मदयाः छु नके छु पुंके धइगु पीर फयेमालीगु। धनप्वः फ्वने धाःसां थः मिखां मखंकाः तुं जुइमाली। थःपिं सी धुंकाः धनप्वःयागु रक्षा याइगु सुनां? बिचराया मनय् जक खँ ल्हानाः मन हे ल्वाकः बुकः जुल। कपाः ल्वायां ल्वायां मिनाः इकुसे च्वनावल। छेँय् च्वनाच्वने मफयाः पिहां वल। लँय् वंम्हेसिनं नं मनय् खँ वाय्‌कुं वाय्‌कुं तक्क दीगु, झुलय् जुइगु, हानं पलाः छीगु। थज्याःगु पहलं व लँय् वनाच्वन। मनय् खँ वाय्‌काः वनाच्वंगुलिं वं न्यासि वनाच्वंगु हे चाःगु मखुत। गबलें वं ल्हाः पुत्त पुइकी, गबलें कपाः ती, गबलें म्हुतु वाकवाक संकाः भुन भुन नं हालीगु। वं जक जुल ला धकाः लँय् वक्वसिनं वयात पुलुपुलु स्वइगु, तर वं छुं चाःगु मखु। अबलय् लँय् म्हस्यूम्ह छम्ह गुन्ना वल। वयागु अज्याःगु पह खनाः गन वनेत्यनागु, छाय् झुलय् जुयाच्वनागु धकाः न्यन। कानं थःत गनेद्यवं छगू जक वरदान बी धाःगु, मांम्हेसिनं काय्‌मचा फ्वँ धकाः साहुति ब्यूगु, कलातं धनप्वः फ्वनेगु साहुति ब्यूगु, अले थः मिखां खंके माःगु फुक्क खँ कनाबिल। वया खँ न्यनाः गुन्ना छकः ह्वारर न्हिल। उलिखय् नं अथे झुलय् जुयाः जुइम्ह गज्याःम्ह ध्वात, नामं कां, कामं कां का धकाः छकः न्वात। अले वयात छगू खँ स्यनाबिल। गुन्नाया खँ कांया नुगलय् दुने थ्यंक स्वचात। वयात ला छथुं झसंक वनाः न्ह्यलं चाःम्ह थें जुल। कां सरासर गनेद्यःथाय् वन, श्री गणेशाय नमः धकाः पालि भ्वपुल। अले थुकथं वरदान फ्वन। जिं थःगु हे लाय्‌कूया लुँ स्याःतःगु चुकय् थःम्ह हे काय्‌नं लुँयागु थाय् बुइ जा नयाच्वंगु स्वये दयेमा। कानं अलग अलग स्वंगू वरदान मफ्वं। काय्‌नं, धनं, मिखा नं स्वतहां दय्‌क छकलं छगू वरदान फ्वन। गनेद्यः छक्क जुल। सुनां थथे खँ स्यनाव धकाः वय्‌कलं न्यन। अले कानं गनेद्यःयात खः खः कथं थथे खँ कनाबिल। मचाबलय् थन हे गनेद्यःथाय् गुचा म्हिता जुइम्ह, आः ल्याय्म्ह जूसां माःगु ज्या यानाः आखः मवंसे पुलिसं मखंक मखंक वय्‌कलं थ्वइगु छेँय् खुयाः ह्यय्‌काः सुला सुला 16 कौ ह्वाना जुइम्ह, त्याःसा भ्वथि क्वथि वनीम्ह, बूसा लतं फतं जुयाच्वनीम्ह गुन्नां स्यनाव धकाः कनाबिल। कांयागु खँ न्यनाः थथे कतलाः ज्ञां स्यनीपिं गुन्नात खनाः गनेद्यः तं मुल। अले गनेद्यवं तंया झ्वःखय् थथे खुयाः ह्यय्‌काः म्हितः जुयाः जक मगानाः कर्पिन्त नं कतलाः ज्ञां स्यनाबीपिं गुन्नातय्‌सं गबलें भाः मखनीमा। न्ह्याथे ज्या सःसां ज्ञां दुसां इमित सुनानं पत्याः मयायेमा धकाः सराः बिल। व काय्‌यात धाःसा वं धाःथें जुइमा धकाः वं फ्वंगु वरदान बिल। छुं दँ लिपा व कानं मिखां खन। वइ लाय्‌कू नं दत, अले लुँया थाय्‌बुइ जानीम्ह काय् नं दत। मां, कलाः व थः स्वम्हेस्यां इच्छा पूरे जुल। तर गनेद्यःया सरापं यानाः खुयाः, ह्यय्‌काः, आखः मवंसे लुच्चा जुयाः म्हितः जुइपिन्त भिंपिं मनूत सुनानं पत्याः मयात। अज्याःपिन्सं भाः नं मखन। अबलय् निसें भिंगु लँय् जुइपिं सकसियां ययावल, मभिंगु लँय् जुइपिं मभिनाः सुयां मयया। उलिचा बाखं थुलि। वगं त्वाःचाय् लः फयां अबु छतिं मरु। छगू देशय् निम्ह तिपू दु। इमि निम्ह मचा दु। काय् छम्ह, म्ह्याय् छम्ह। बौम्ह पिहां वनाः कम लपा हइगु, मांम्ह छेँय् च्वनाः माक्व ज्या यानाच्वनीगु, मस्तय्त सुसाःकुसाः यानाच्वनीगु। प्यम्ह मचाया सुख आनन्दं जीवन हनाच्वन। दैव संयोगं छन्हु मांम्ह प्वाक्क मन्त। बौम्हसित नं मस्तय्त नं तसकं कचाः जुल। पिहां जुइ धाःसा छेँ स्वः मन्त, छेँय् च्वन धाःसा कम लपे मफुत। मस्तय् नं न्हापा थें सुसाःकुसाः मजुल। अथे नं मस्तय्सं दुःख सी धकाः बौम्हस्यां मेम्ह कलाः ब्याहा यायेगु बिचाः मयाः। तर थुकथं ग्वन्हु जीवन हने फइ? जातु स्वाःसम्म ला छम्ह मदय्कं मगाः। अकिं बौम्हसित छम्ह मिसा हयेगु करं क्यन। स्वम्ह माचाया थासय् हानं प्यम्ह माचा जुल। न्हूम्ह मां दत धकाः मस्त नं लय्ताः। चमाजुम्हस्यां नं मस्तय्त माक्व सुसाःकुसाः यानाच्वन, छेँय् ज्या उतिं यानाच्वन। थुगुया किसिमं न्हिवनाच्वन, मस्तय् थः मां मरुगु हे ल्वःमना वन। पिला न्याला दुबलय् चमाजुम्हस्या प्वाथय् दत। लां दनेवं काय् छम्ह नं बुल। अले थः मचा दसेंनिसें न्ह्यसु मचात वया स्वये हे मयया वल। चमाजुया पहःचः खनाः मस्तय् नुगः मछिना वल। इमि थः मां लुमंसे वल। बुलुं बुलुं चमाजुम्हस्यां इपिं मिखा बागलं स्वये मयल। चमाजुया चुकुरी न्यनाः बौम्हस्यां नं इमित तापाका हल। अथे जूसां मस्तय्सं कुमि घुतुकाः न्हिछ्यानाच्वन। छन्हु व मस्त निम्हय्सितं स्यायेगु मनं च्वनाः चमाजुम्हस्यां भाःतयात धाल, थ्व मस्तय्सं दुःख ब्यूगु उलिथुलि हे दुगु मखुत। कि थुमित स्यानाछ्व, कि मखु ला धइगु जूसा जि थ्व छेँय् त्वःता वनेत्यल। थुपिं नाप जि घौ पलख हे च्वने फुगु मखुत। थ्व खँ न्यनाः मस्तय् बौम्हस्या नुगः खुल्ल मिनावल। न्ह्याथे धाःसां थः मस्त, थः लाहि, चमाजु हे धकाः का सुं मखु। अकिं वं न्हापां ला कलाःयागु खँ मन्यं, तर कलातं आपाः घुर्की किंसेंलि म्हां धाये मफुत। मस्तय्त वनय् यंकाः स्यायेगु वचन बिल। उखुन्हु चच्छिं बौम्हस्या न्ह्यः मवः। थुकी मस्तय्गु माया, उकी कलाःयागु घुर्की। व ला मिं पूम्ह थें फात फात पुलाच्वन। द्यः तुइतुइ धायेवं मस्त निम्हय्सित नं थनाः, नु मस्त, छिमि मांयाथाय् वनेगु धकाः ह्यय्काः ब्वना यंकल। वंवं वं छगू तःधंगु वनय् थ्यन, द्यः नं खिउँल। उथासं छगू फल्चा नं दयाच्वन। थौं थन हे बाय् च्वने का धकाः धयाः नयेनी यानाः स्वम्हं झ्वलक ग्वतुल। न्हिच्छि न्यासि वःगुलिं त्यानुयाः मस्त नं उघ्रिमय् न्ह्यः वल। बौम्हस्या धाःसा न्ह्यः वय्के हे फुगु मखु। हरे, थज्याःपिं बांलाक मस्तय्त जिं गथे स्यायेगु धकाः वं झसुकाः जक तयाच्वन। लिपा वं छगू उपाय लुइकल। कन्हय् खुन्हु सुथ न्हापा नं द्यनाच्वंपिं मस्त निम्हय्सिगुं मिखाय् झलिं प्वाः तिनाः थः सरासर छेँय् लिहां वल। बौम्ह वनाः भचा जाय्काः मस्तय् न्ह्यलं चाल। मिखा कनेत स्वतं कने मज्यू। किजाम्हय्स्यां यःता, यःता, जि मिखा कने मज्यू, गय् धाल। तताम्हय्स्यां नं जि नं कने मज्यू, गय् जूगु थ्व धाल। निम्हय्सिनं यःबु, यःबु धकाः सःतल। इमित वाना वने धुंकूम्ह अबुं गनं हं धाइ। तताम्हय्स्यां पचिपचि यानाः अबुम्हं माः जूबलय् अन फल्चाया ध्वाक्वय् वगंगु त्वाःचा छगः थुल। थ्व हे त्वाःचाया लः फयाः मिखा फये माली का धकाः बिचाः यानाः तताकिजा निम्हं पचिपचि यानाः लः माः जुल। गबय् ति माल धुसेंलि हिति छराः त्वःतल। हितिइ वनाः त्वाःचाय् लः फल, तर त्वाःचा मजाः। गबय् ति फलं नं जाःगु हे मखु। अन हे क्वःछा म्वयाः वगं त्वाःचाय् लः फयाः अबु छतिं मरु, अबु छतिं मरु धकाः हालाच्वं वल। त्वाःचा ला वगं खनी का धकाः सीकल। अले त्वाःचा वांछ्वयाः लः पासः पासः कयाः मिखा फयाः मिखा चाय्कल। मिखा चाय्के धुंकाः तताकिजा निम्हय्सिनं चाचाः हिलाः अबुम्हं माः जुल। तर लुइके फुगु मखु, द्यः आपाः वने धुंकल। इमि नये पितिना नं वल। निम्हं ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः वनय् चाचाः हिला जुल। अज्याःबलय् इमिसं दरबार थें च्वंगु छखा छेँ खन। व छेँय् वंसा अबु नापलाइ ला, छुं नये नं दइ ला धइगु बिचारं इपिं अन वन। अन धाःसा कीक्वः हे हाःसः मरु। सरासर थाहां वन, गनं सुं दुगु मखु। चाचाः हिलाः स्वयाः जुजुं छगू क्वथाय् माकः छम्ह थाय्‌बुइ च्याता घासा तयाः भ्वय् ज्वलं ताःलाकाः स्याक्क न्ह्यः वय्काच्वंगु खन। नये पित्याःगु झ्वंकय् निम्हं क्वथाय् दुहां वनाः सपासप नल। नये नी धुंकाः ल्हाः भ्याःगु गन हुइ धकाः छचाःखेरं मिखा ब्वयाः स्वत। ध्याक्वय् तुफि तयातःगु खनाः व हे तुफिइ ल्हाः हुयाः छथाय् सुलाच्वन। माकः न्ह्यलं चायेवं भ्वय् नये धकाः स्वःबलय् छतिं मरु। सुनां नल जुइ धकाः म्वाः जुल। तुफि भ्याः क्यनाच्वंगु खनाः थ्व हे तुफिं नल जुइका, थ्वइत ला थ्वइत, गुलि हेपं ख्याःगु थ्वं धाधां भ्वाप भ्वाप बस्वनाः तुफि चुं चुं थलाबिल। कन्हय् खुन्हु मस्त निम्हं बनय् चाचाः हिलाः नये पितिकाः अन हे दरबार थें च्वंगु छेँय् वल। उखुन्हु अथे हे भ्वय् जुलं ताःलाकाः माकः द्यनाच्वंगु खन। निम्हय्सियां त्यंक नयाः ल्हाः भ्याः झ्याःया दरलिइ हुयातल। माकः दनाः स्वःबलय् भ्वय् छतिं मरु खनाः सुनां नल जुइ धकाः म्वाः जुल। दरालिइ भ्याः क्यनाच्वंगु खनाः थ्वं हे नल जुइका धकाः दरालि चुं चुं थलाबिल। निन्हु यंकं नये मखंगुलिं माकःया कंस खुन्हु ला साक्क नयेमाः धकाः चय्प्यता घासा ज्वरलपा मज्जां द्यन। उखुन्हु तताकेहेँ निम्हं वयाः सुचुक नल। ल्हाः छुकी हे हुइ धकाः स्वया जुजुं माकःया ताःहाकःगु न्हिप्यं खनाः उकी हे हुल। इपिं सदां थें थःगु थासय् सू वन। माकः दनाः नये धकाः स्वःबलय् छुं मरु। थौं नं आसां द्याःगुलिं सिक्क तं पिकयाः माकलं भ्वय् नःम्ह हिक्कः दंक माः जुल। गनं छुं खंके मफु। लिपा थःगु हे न्हिपनय् भ्वय् भ्याः क्यनाच्वंगु खनाः थ्वं हे नल जुइ धकाः भाःपिल। थःगु न्हिपनं हे थःत हेपं ख्यात धकाः कुन्हु कुन्हु तं पिकयाः थ्वयात ला सास्ती मयासें गन त्वःते धकाः मतिइ तल। अनंलि वं तःग्वःगु खासि छगलय् चिकं जाय्‌क तयाः ग्वारा ग्वारा दाय्‌कल। ग्वारा ग्वारा दायाच्वंगु चिकनय् माकलं थःगु न्हिपं तीजक थुन। न्हिपं चिकनय् दुनेवं वयात पुत, अले आपु, आपु धकाः हाल। हानं थःम्हं तुं नयेबलय् माकु, नयेबलय् माकु धाल। छकः छकः न्हिपं चिकनय् थुनाः आपु, आपु धाइगु, छकः छकः नयेबलय् माकु, नयेबलय् माकु धकाः हालीगु। थुकथं माकः सनाच्वंबलय् तताकेहेँ निम्हय्सिनं नं तीजक वयाः माकःयात घ्वानि क्यनाः खासिइ क्वफुना छ्वत। चिकं नापं ग्वारा ग्वारा दायाः माकः सित। व छेँय् माकः छम्ह बाहेक मेपिं सुं दुगु मखु। माकः सिसेंलि छेँ थुवाः व हे निम्ह तःकेहेँ जुल। इमिसं चाचाः हिलाः क्वथापतिं स्वःजुल। गुगुं क्वथाय् हेरामोति जक, गुगुं क्वथाय् लुँवः जक, गुगुं क्वथाय् लुँम्वहः जक। अन्ति धन सम्पत्ति जुजुया धुकुतिइ नं दइ मखु। निम्ह तताकेहेँया यःयःगु नयाः तास तिनिखय् लनं फिनाः सुखं च्वनाच्वन। बौम्हय्सियां न्ह्यसु मस्त वाना वसेंनिसें चमाजुम्ह तसकं लय्ताः। उखुन्हुनिसें वं थः भाःतयात साक्क भिंक ज्वरलपा नकेगु यात। तर बौम्हय्सिया मन मच्वं, झसझस काय् म्ह्याय् जक लुमना वइगु। इपिं छु जुल थें सित ला कि म्वाःनि, छकः स्वः वने माल ला धइगु जक मनय् लुया वयाच्वनीगु। छन्हु सुथ न्हापां दनाः कलाःम्हय्सित छुं हे मधासे सरासर बनय् वन। बनय् थ्यंकाः चाचाः हिलाः काय् म्ह्याय्पिन्त माः जुल, तर सुं हे नापलाःगु मखु। मस्तय्गु छुं चिं धकाः नं खंगु मखु। द्यः सँ हाःगु जुसेंलि निराश जुयाः लिहां वयेत्यंबलय् तापाक्क मत ज्वाल्ल च्यानाच्वंगु खन। थज्याःगु बनय् थपाय्सकं ज्वाल्ल च्वंक मत च्यानाच्वंगु सुयागु छेँ थें धकाः व अजूगति चाल। छकः स्वये हे माल धकाः वंबलय् काय् व म्ह्याय् निम्हं झ्यालय् च्वनाच्वंगु खन। इमिसं नं बौम्ह वयाच्वंगु खन। लय्‌लय्‌तायाः क्वहां वल। बौम्हय्‌सित थथे ब्वना यंकाः हिरामोति थुनातःगु लुँयागु सिंहासनय् फ्यतुकल। अले चय्‌प्यता घासा तयाः भ्वय् नकल। काय् व म्ह्याय्‌यागु थज्याःगु सौभाग्य खनाः बौम्हय्‌सिया मनय् स्वां वल। उखुन्हु अन हे द्यन। कन्हय् खुन्हु वनेत्यंबलय् मस्तय्‌सं बौयात धकाः म्हिचा छफुतय् हिरामोति यक्व दय्‌क तयाबिल। लुँयागु स्वाहानं क्वहां वन ला कि वहःयागु स्वाहानं क्वहां वन धकाः बौम्हय्‌सिके न्यन। लुँयागु स्वाहानं क्वहां वन धकाः धायेवं धात्थें लुँयागु स्वाहानं क्वत छ्वयाः अबुयात बिदा बियाछ्वत। बौम्ह छेँय् वनाः काय् म्ह्याय्‌पिन्सं बियाहःगु हिरामोति कलाःयात क्यन। इपिं सुखं च्वनाच्वंगु खँ नं वयात कन। न्ह्यसु मचातय् सुख जूगु खँ न्यनाः चमाजुम्हय्‌सिया नुगः मुल। गथे यानाः इमिगु धन सम्पत्ति फुक्क स्वाय्‌काः थःगु ल्हातय् लाके धइगु कुबिचाः यानाः कन्हय् खुन्हु हे मस्तय्‌थाय् वन। मस्तय्‌सं वयात बौयात थें हे हिरामोति थुनातःगु सिंहासनय् फ्यतुकाः चय्‌प्यता घासा तयाः नकल। वं नं खँ सय्‌काः मस्तय्‌त तसकं माया याःथें च्वंक धाल। छिपिं वसेंनिसें नुगः जक मछिनाः छुं नसा नइ थें मच्वं। चान्हय् धकाः नं न्ह्यः वःगु मखु। गन गन जक माले धुन। भाग्यं छिपिं हानं छकः न्ह्यच्याये दत। छिमि अबुं वयाः खँ कंसेंनिसें जि ला ब्वया हे वये मास्ति वल। थुकथं खँ ल्हानाः अज्याःथाय् बनय् च्वनाच्वनीगु पलेसा धन सम्पत्ति फुक्क ज्वनाः थःगु हे छेँय् वने नु धकाः धाल। मस्तय्‌सं नं खः थें च्वंक ज्यू, छन्हु निन्हु त्वालं वये, मामं न्हापालाक वनाः धन सम्पत्ति कुबीपिं भल्यात छ्वयाहति धाल। उखुन्हु चच्छि अन हे थ्यनाः कन्हय् खुन्हु लुँया स्वाहानं क्वत छ्वयाः बिदा बियाछ्वत। बिदा बी न्ह्यः ग्वँपु छगः हयाः धाल, थ्व लक्ष्मी द्यः दुगु ग्वँपु छगः मामं थौं हे ज्वना झासँ। बाःयात नं क्यनादी मते, मांया स्वये माःसा क्वथाय् सुं मरुथाय् उलाः स्वयादिसँ। जिपिं निन्हु स्वन्हु त्वालं वये धकाः धयाः चमाजुयात ग्वँपु छगः बियाछ्वत। चमाजुम्ह मफु मफु ग्वँपु ज्वनाः छेँय् वल। न्ह्यसु मस्तय्‌त जालय् क्यंके धुन धकाः लय्‌लय्‌तातां वल। भाःतम्हय्‌सियां ग्वँपु खनी धकाः काचाकाचां क्वथाय् निं वन। खापाखिपा गल्लक ग्वयाः ग्वँपु उलाः स्वःबलय् सर्प, बिछि व मेमेपिं विषालु कीतय्‌सं पिहां वयाः वयात न्यात। व अन हे सित। निन्सुन दय्‌काः मस्तय्‌सं चमाजु छु जुल थें धकाः चिवा काः वल। चमाजु सी धुंकल धयागु सिसेंलि बौयात व चमाजुयापाखें दुम्ह किजायात नं थःपिं नापं ब्वना यंकाः अन दरबार थें च्वंगु छेँय् तये हल। उलिचा बाखं थुलिं। जुजुया न्हाय्‌पनय् माखा पिखा। छगू देशय् छम्ह जुजु दु। व तसकं भिं। थःगु राज्य दय्‌के, भिंके, बांलाके धइगु वया बिचार। छु यात धाःसा प्रजात सुखी जुइ धकाः ध्याउना यानाच्वनीगु। डर भय धइगु नं वयात मदु। शत्रुतय्‌सं गुलि हय्‌कात स्वत, तर वयात थी फुगु हे मखु। शत्रुत हे बरु न्यलावनीगु, वयात इकितिके हे संके फुगु मखु। थथे ल्वहं थें धिसि लानाः नँ थें छानाच्वंम्ह जुजुयात गय् गय् छगू ल्वचं कल। छन्हु द्यनाः दंम्हय्‌सिया न्हाय्‌पं भचा स्याः थें च्वन। उघ्रिमय् वैद्य सःताः क्यन, वासः तल, तर मज्यू। झारफुके क्यन, फुफा याकल, अय्‌नं मज्यू। गुभाजु वल, पुइँ हाय्‌के छ्वत, अय्‌नं मज्यू। न्हाय्‌पं झन झन स्याना वल। लिपा जूलिसे सह यानाः सह याये मज्याः वल, जुजु ला वाथवाथ कन। वं छुं ज्या याये फुगु नं मखुत, सुं नाप खँ ल्हाये नं फुगु मखुत, न्ह्याबलें आया, आया जक हालाच्वनीगु। द्वालय् च्वंम्ह न्या थें फात फात पुलाच्वनीगु। तर गय् जुयाः न्हाय्‌पं स्याःगु खः, सुनानं धाये फुगु मखु। व देशय् ज्यापुनि छम्ह दु। वया भाःत मदये धुंकल। मचा यानाम्ह काय् छम्ह दु, उलि हे। वं काय्‌यात स्यनेकने यानाः छम्ह नांदंम्ह विद्वान यायेगु धकाः तःधंगु इच्छा। उकिं वं काय्‌यात ब्वनेकुलिइ नं भर्ना यानाबिल। तर काय्‌म्ह धाःसा तसकं अस्यः। आखः ब्वंम्ह धकाः वनीगु, ब्वनेकुलिं धाःसा ला मछिनीगु। पिने उम्हं थुम्हं नाप म्हिताच्वनीगु, म्हितु म्हितुं व नाप नं ल्वाइगु, थ्व नाप नं ल्वाइगु, सकसितं पाकुपुकु दायाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वय्‌कीगु। छेँय् वयाः आखः ब्वना वये धुन धकाः मांम्हय्‌सिया न्ह्यःने धक्कु त्वःतीगु, मांम्ह नं लय्‌ताइगु, आखः ब्वना वःम्ह धकाः काय्‌यात साः साः भिं भिं नकीगु। छन्हु काय्‌म्ह आखः ब्वं वन धकाः सफू ज्वनाः वन। मांम्हय्‌सिया काय् लिहां वल कि नकेत धकाः भुतुलिइ मरि छू वन, तर व आखः ब्वं वंगु मखु। वं ला सुंक पिने म्हितीपिं पासापिं वाःचाः दंक माः जुल। सुं मखंसेंलि लिहां वयाः छेँय् सुलाच्वन। मांम्ह मरि छुत धकाः लिसिसेंलि ति जक थाहां वयाः क्वँय् प्वालं भुतुलिइ तुइँ तुइँ सुयाच्वन। आखः ब्वनावइम्ह काय्‌यात साक्क नकीगु तातुनाः मरि छुनाच्वंम्ह मांम्हय्‌सिया काय् वयाः अथे सुयाच्वंगु वाःचाःगु मखु। छपु छपु यानाः मरि छुत। दकलय् लिपायागु मरि क्यलाः भाजनय् तयेवं काय्‌म्ह ति जक क्वहां वन। अले भचा लनाः आखः ब्वना वंम्ह थें च्वंक फुर्ति यानाः थाहां वल। अबलय् तक मांम्हय्‌सियां मरि छुइ सिधय्‌काः सुचुपाचु यानाच्वन। काय्‌म्ह थाहां वल। स्वानंनिसें व थथे हाला वल, "यःमां, यःमां, छं थौं मरि छुनागु मखु ला? मरि ला साइ ख्वाः वः।" ब्वनेकुलिइ आखः ब्वं वंम्ह काय्‌नं छेँय् यानागु ज्या गथे सिल धकाः मांम्ह गजब जुल। "छं थ्वपा मरि छुत धकाः नं धयाबी ला जिं?" धकाः काय्‌म्हं धाल। "धाइ का धाइ, जिं छुनाम्हय्‌सियां ला मस्यू, छं सी ला?" धकाः पत्याः याये मफइ पहलं भचा हेपं ख्यानाः मांम्हं धाल। अले काय्‌म्हं धाल, "पत्याः मजूसा निना स्व रे, छं 13पा मरि छूगु दु का?" धाल। धात्थें निना स्वःबलय् 13पा ठ्याक्क दु। काय्‌यागु थ्व चमत्कार खनाः मांम्ह लय्‌ताःगु उलुथुलि हे मन्त। "जि काय् विद्वान जुल, सःम्ह स्यूम्ह जुल, आः धाःसा मं नं तुना थें जुल" धकाः लय्‌ताया ख्वबि हाय्‌काः काय्‌यात घय् घय् पुल। काय् तसकं अस्यः, तसकं हारां धयागु खँ मांम्हय्‌सियां स्यूगु मखु। ब्वनेकुलिं मवं धयागु नं वं स्यूगु मखु। अले मरि छुनागु सुलाः क्वँय् प्वालं सुयाच्वंगु नं स्यूगु मखु। मरि थ्वपा दु धकाः धाःगु खनाः वया मतिइ काय् तसकं सःस्यूम्ह जुल धइथें च्वन। अकिं वं व खँ तुंथिइ लः काः वंबलय् सकसित कन, "जिमि काय् तसकं आखः सल, ब्वनेकुलिइ च्वनाः छेँय् जूगु खँ दक्व धाये फुम्ह जुल" धकाः काय्‌यात च्वछायाः वंथाय् च्वंथाय् तक सकसितं धयाजुल। अले वं वयात धाल, वं वयात धाल, अथे जुजुं व ज्यापुनि काय् आपालं सःस्यूम्ह हे खः धकाः सकसिया मनय् च्वं वन। छन्हु व खँ जुजुया न्हाय्‌पनय् नं थ्यन। अनेक जुक्ति यातं नं न्हाय्‌पं स्याःगु लंके मफयाः दिक्क चायाच्वंम्ह जुजु ज्यापुनि काय् आपालं सःम्ह स्यूम्ह धाःबलय् वया न्हाय्‌पं स्याःगु ल्वय् लंका बी ला धइथें वयात च्वन। अकिं व ज्यापुनि काय्‌यात मां अर्थात् सिपाइँ छ्वयाः सःतके छ्वल। मां वःगु खनेसातं हे काय्‌म्ह थारा न्हुल। खःगुं मखुगुं खँ ल्हानाः मांयात ह्यय्‌कागुलिं जकं सजाँय यायेत जकं सःतके हःगु ला धइथें वयात च्वन। उखे मांम्हय्‌सिया धाःसा काय् सःस्यूगुलिं छुं तःधंगु पदवी बीत जुजुं सःतके हःगु जुइ धकाः च्वन। न्ह्यागु जूसां जुजुं सःतके हसेंलि वने हे माल। मां अर्थात् सिपाइँ नाप व लाय्‌कुलिइ वन। ज्यापुनि काय् लाय्‌कुलिइ थ्यंबलय् जुजुया तसकं न्हाय्‌पं स्याकाच्वन। मन्त्री व भारदारपिं छचाःखेलं भुनाच्वन। वैद्य, झाँक्री व गुवाःचा नं दु। जुजु वाथवाथ कनाच्वन। छगू किसिमं अबितबि हे धइथें जुयाच्वन। मेपिं सकलें गुम्हं इपः नुनाः उखें थुखें ब्वाँय् जुयाच्वन, गुम्हं ज्यः थें जुयाः भुगुलुं च्वनाच्वन। ज्यापुनि काय् वःगु खनेवं प्रधानमन्त्रीं वयात छखे यंकाः धाल, जुजुया न्हाय्पं तसकं स्याकाच्वंगु दु। ज्यूगु तक उपाय याये धुन, तर भचा हे क्वलाःगु मखु। छ यक्व सःस्यूम्ह, सरस्वतीं हे वरदान ब्यूगु धाःगु न्यनाः सःतके हयागु। छु यानाः गुगु यानाः जिं उपाय याये माल? जुजुया न्हाय्पं स्याःगु जक क्वल धाःसा आपालं सिरपाः नाप राजकुमारी व बाघौ राज्य सुद्धान्तं बी धकाः जुजुं हुकुम जूगु दु धकाः वयात जिक्व च्वछायाः अनेनेगु लोभ क्यनाः ह्यय्कल। वइ छु धाये छु धाये जुल। फु धाये धाःसा थः छुं सःस्यूम्ह मखु। मफु धाये धाःसा अपाय्सकं नां दने धुंकाः जुजु थें ज्याःम्हय्सित वासः याये गथे मफु धाये। वयात तसकं बांमय् कात। सितिकं जक मांयात ह्यय्का धइथें मनं मनं पस्ताय् चाल। वं ख्यालं धयागु खँ नं मांम्हं अथे निं यानाः देय् न्यंक धाये ज्यू ला धकाः मां खनाः तं पिहां वल। तर आः तं पिकयां लाःगु मखुत, पस्ताय् चायाः नं ज्यूगु मखुत। प्रधानमन्त्रीयात छगू न छगू लिसः ला बी हे माल। उकिं वं धाल, जुजुया निंतिं फुगु उपाय छाय् मयाये? ल्वय् ला साप छाःगु थें च्वं, अय्नं धन्दा काये माःगु मदु। छेँय् वनाः थौं व कन्हय् दक्व सफू पुइकाः बांलाक बिचाः याये। कंस जिं उपाय कं वये धाल। थुकथं वं निन्हुया भाखा फ्वन। मन्त्रीं सकात यात। तर वं लिहां वये त्यंबलय् मन्त्रीं वयात न्वखंक धाल, कंस उपाय लुइकाः मवये मति खं ला? छुं जुयाः उपाय लुइके मफुत धाःसा छंगु ज्यू धन सरकारं काइ। थथे धकाः मन्त्रीं वयात बांमलाक ख्याच्वः बियाहल। ज्यापुनि काय् सरासर छेँय् वल। लाय्कुलि वनेमाःबलय् हे वइ कपाः स्याये धुंकूगु। जुजुयात वासः याये माःबलय् धाःबलय् ला वया सातु हे वन। जुजुया न्हाय्पं स्याःगु लाय्के मफुत धाःसा ज्यू धन सरकारं काइ धाःबलय् ला वया हंसं थाय् त्वःतल। वइ कथं क्वथाय् दुहां वनाः ग्वारातुमु तुलं। जा नं नवांगु मखु। मांम्हं छाय् छु जुल धकाः न्यंगु न्यन, नतु स्वतु हे वाःगु मखु। झुमिं यःम्ह थें जुयाः त्वलं जक स्वयाच्वन। अज्याःबलय् निम्ह भौ वइ क्वथाय् दुहां वल। छम्ह मांम्ह, मेम्ह वइ मचा। ज्यापुनि काय् नं पुलपुल स्वयाच्वन, छुं धाःगु मखु, छुं याःगु मखु। वइगु थज्याःगु पहः खनाः अजूगति चाःम्ह भौया मचां मांम्हय्सिके न्यन, ये मां, ये मां, थौं थ्व ज्यापुचा छाय् कूनयाच्वंगु? म्हिगः म्हिगः जूसा गय् च्वंक ख्याना हइगु, थौं छुं हे धाःगु मखु, छाय् हां मां? धकाः न्यन। छाय् छाय् का, छन्त छाय् माल, नु, म्वाः मदुगु खँ ल्हानाच्वने मते, अले धाये का धकाः मांम्ह भतिं धाल। तर मचाम्ह भतिं खँ मन्यं, थन हे धायेसा धा, मधाःसा वने हे मखु। व हे ज्यापुचाया ल्हातं सिनावनेत्यल धकाः हथ्य यात। मचायागु हथ्य खनाः मांम्ह भौ छकः लागि चाल। छ मचा अथे हे का, तसकं धाक्व सिकमाः धकाः छकः मचायात ख्वाः ख्वाः त्यानाः धाल। म्हिगःया सुरतां कयाच्वंगु का वइत। मखु मखु खँ ल्हाना जुल धायेवं अथे न्हासय् लुफिं हाइ का धाल। म्हिगःया छु सुरता ले धकाः मचाम्ह भतिं न्यन। मांम्हं धाल, जुजुया न्हाय्पं स्याःगु वं लाय्के माः धयाहल, लाय्के मफुसा वइ ज्यान वनी नं। तर जुजुया न्हाय्पं गय् जुयाः स्याःगु खः, वं स्यूगु मखु। छु यात धाःसा न्हाय्पं स्याःगु लाइ धयागु खँ नं वं मस्यू। उकिं थथे च्वनाच्वंगु का धाल। छु जूगु ले जुजुया न्हाय्पनय् धकाः भौया मचां हानं न्यन। भतिं खँ ल्हाःगु ज्यापुनिया काय्नं न्यनाच्वन। जुजुया न्हाय्पं स्याःगु कारण भौया मचां न्यंगुलिं वइगु न्हाय्पं तिं स्वात। तर मांम्ह भतिं मचायात हक्काः धाल, ई, थ्व मचा द्वालिसे च्वं, छगू दतले कुतुकुलाः न्यनाच्वन का, नु, नु, अले धाये धाल। मकंसे भौ वनी धकाः ज्यापुनि काय्‌या म्हय् ज्यू हे मदु। तर मचाम्ह भतिं कनी कं अले वने धासेंलि वं भचा सासः ल्हात। मांम्ह भतिं लागि चायाः धाल, जुजुया न्हाय्पनय् माखपिख दुहां वनाच्वंगु दु का, अकिं न्हाय्पं स्याःगु का धाल। छु याःसा जी ले मां धकाः मचां हानं न्यन। मांम्हं धाल, जुजुं म्हछम्हं नस्वाःगु स्वानं भुनाः बाजं बिजं थाकाः लःत यानाच्वन धाःसा स्वांया बास नतुनाः बाजंया सः न्यनाः माखपिखतय् नुगः कय्‌कय् च्याइ। इमि न्हाय्पनय् च्वनाच्वने मास्ति वइ मखु। क्यबय् न्ह्याइपुक चाःहिउ वने, बांबांलाःगु स्वां थ्वये धकाः न्हाय्पनं पिहां वइ। अले जुजुया न्हाय्पं स्याःगु लाइ, मखुसा जुजु सी धकाः छगू छगू दतले फुक्क खँ मांम्ह भतिं मचायात कन। न्यनेकने फुक्क याये धुसेंलि मांम्ह व मचाम्ह भौ निम्हं वन। ज्यापुनि काय् न्ह्यलं चाःम्ह थें झसंग वन। व जुरुजारुं दन, उघ्रिमय् लं फिनाः सरासर लाय्कूपाखे वन। जुजुया अथे हे न्हाय्पं स्याकाच्वन तिनि। व वःगु खनेवं प्रधानमन्त्री वयाः न्यन, कंसया भाखा कयावःम्ह थौं हे वल नि, झन हे जिल, उपाय लुल मखु ला धकाः न्यन। वं नं फुर्ति साथ लुल धकाः लिसः बिल। अले थथे धाल, जि कन्हय् जुजुया न्हाय्पं स्याःगुया वासः याये, अकिं कन्हय् लाय्‌कुलिइ बांलाक सफा सुग्घर याना तयादिसँ। अले झीगु देशय् च्वंगु थाय् थासय्‌यागु नस्वाःगु स्वां नं आपाः दय्‌क हया तयादिसँ। अनंलि झी देशय् च्वंगु अनेक अनेकगु बाजं सहित बाजं थाइपिं मनूत नं सःता तयादिसँ। कन्हय् सुथ न्हापा नं वयाः जिं वासः याये धयाः व लिहां वन। ज्याकुथिंया काय्‌नं धाःथें प्रधानमन्त्रीं नस्वाःगु स्वां कयाः हयेत न्यंकं मनूत छ्वत। बगैंचाय् नं सफा सुग्घर याकल। बाजं थाइपिन्त नं न्हापा नं थःथःगु बाजं ज्वनाः लाय्‌कुलिइ वा धकाः नाय्‌खिं च्वय्‌के छ्वत। उखे ज्याकुथिंया काय्‌नं नं छेँय् वनाः जुक्क फुक्क खँ थः मांयात कन। काय्‌यागु बिहाल खनाः नुगः मछिंकाः च्वंम्ह मांया मन सुकुथां वल। उखुन्हु न्हि छ्वयेत हे इमि आय्‌बुल। नयेन्हि यानाः निम्हं द्यः वन। कन्हय् खुन्हु द्यः तुइतुइ धायेवं ज्याकुथिंया काय् वसतं पुनाः लाय्‌कुलिइ वन। स्वां काः वःपिं मनूत धमाधम स्वां ज्वनाः वयाच्वन। बाजं थाइपिं नं वयाच्वन। ज्याकुथिंया काय्‌नं इमित बगैंचाय् थाय् थासय् थ्वःचा थ्वःचा तयाः बाजं थाकल। अनंलि जुजुयात हयाः छगू पलंगय् ग्वारा तुइकल। अले नस्वाःगु स्वां नं वइगु म्ह छम्हं भुनाबिल। मन्त्रीतय् थ्व ज्यापुं छु यानाः वासः यायेत्यंगु ल्या धकाः मनय् अनेक अनेक खँ वाय्‌काच्वन। उलि याये धुंकाः ज्याकुथिंया काय्‌नं मेगु छुं मयासें जुजुया न्हाय्‌पनय् जक स्वयाच्वन। तर गबय् ति जाये धुंकल, छुं जूगु मखु। जुजु अथें आया, आया धकाः हालाच्वन। ज्याकुथिंया काय् इतःमितः कन, वइ खिफाय् माःथें चुफाय् माःथें जुल। अबलय् हे जुजुया न्हाय्‌पनं माखापिखात मन्यं मन्यं पिहां वल। थ्व खनाः वइ लय्‌ताया थागाः मन्त। प्रधानमन्त्रीत सःताः जुजुया न्हाय्‌पनं माखापिखात पिहां वयाच्वंगु क्यन। गुलि गुलि माखापिखा पिहां वल, उलि उलि जुजुया न्हाय्‌पं स्याःगु क्वलाना वनाच्वन। जुजुं नं आया आया धकाः महाला हल। पिहां वं जुजुया न्हाय्‌पनय् माखापिखा छम्ह हे मन्त। जुजुया न्हाय्‌पं स्याःगु चपुक लाल। ज्याकुथिंया काय्‌नं याःगु उपाय बारे फुक्क खँ प्रधानमन्त्रीं जुजुयात कन। जुजु साप लय्‌ताल। बाघौ राज्यय् राजकुमारी व आपालं धन सम्पत्ति वइत सिरपाः बिल, तर वं छुं हे मकाः। लाय्‌कुलिइ थाय् थासय् नस्वाःगु स्वांमा पिना तयेगु व सदां न्ह्याइपुक बाजं थाका तयेगु खँ जुजुयात बिन्ति यानाः व थःगु भिखचा छेँय् लिहां वल। उलि चबाखं थुलिं। खा क्वसः दुम्ह कलाः। छथाय् गांचा छगू दयाच्वन। व गांचाय् छखा छेँय् निम्ह तिपू दुगु जुयाच्वन। नकतिनि धइथें ब्याहा जूगु, अकिं मचाखाचा सुं दुगु मखुनि। मिसायात बिया हःबलय् वइ मांबौपिन्सं मेमेगु क्वसः नाप माखा छम्ह नं बिया हःगु जुयाच्वन। व माखां न्हिं छकसि खेँय् थ्वइगु। अकिं व मिसाया सुथय् कौला याइबलय्, न्हिनय् बजि नइबलय् नं खेँय् ल्वसा कयाः नइगु। थःत क्वसःम्ह खां थ्वःगु खेँय् जूगुलिं थःम्हं जक नइगु, भाःतयात छकः धकाः नकूगु मखु। अथे जूगुलिं कलाःम्ह प्वाति प्वाति ल्ह्वनाः धिसिमिसि धाः, स्वये यइपुसे च्वं, तर भाःतम्ह धाःसा माकः ख्वाः जुयाः लिगि लिगि च्वं, हिसि छप्ति धकाः दुगु मखु। धात्थें धायेगु जूसा इपिं कलाः भाःत हे धाये मल्वः। छन्हु मिजंया पासा छम्ह वइत नापलाये धकाः वल। पासाया कलाः न्याक्क ल्ह्वनाच्वंगुलिं वं वइत काचाक्क म्हसीके मफुत। निम्ह तिपू सर्गपाताः थें पानाच्वंगु खनाः तसकं अजूगति चाल। गय् थथे जूगु ल्या धकाः पासाके तिजक ख्याः थें यानाः न्यन। गथे पासा, छ जुलं माकः ख्वाः देगलय् च्वयातःम्ह कवंचा थें च्वं। छिमि कलाः धाःसा गपाय्‌चकं ल्ह्वं, थासाय् थानातःम्ह थें च्वं। पासायागु न्ह्यसःया लिसः बीत वइत थाकुल। लिपा तिजक धाल, छु याये पासा, जिमि कलाःया खा छम्ह क्वसः ज्वनावःगु दु। व खां न्हिं कसिं छकसि खेँय् थ्वइगु। जिमि कलाःया यक्व खेँय् नये दु। अकिं व अथे ल्ह्वनाः स्वये ज्यूगु। पासां न्यन, छं नं ला नल जुइ, छ जक गथे मल्ह्वंगु ले? वं नुगः मछिं पहलं धाल, गन पासा, वइत क्वसः वःम्ह खां थ्वःगु खेँय् धकाः थःम्हं जक नइगु, जितः छगः नं मनकू। वइगु थज्याःगु लिसः न्यनाः पासाम्ह सुम्क च्वन। घौ पलख गौर यानाः धाल, जिं छगू खँ ल्हाये, छं न्यनी खः ला? छ्व ल्ह्वना वइगु खँ धकाः धाल। थः नं ल्ह्वंकाः कलाःया ज्वलिंज्वः जुइगु इच्छा दुगुलिं वं न्यने, छु धकाः मन्यने धकाः पासायागु खँ न्यनेगु बचं बिल। अले पासाम्हय्‌स्यां धाल, अथे जूसा छिमि कलाःयात बांलाःम्ह भतु छम्ह यः ला धकाः न्यँ। यः धाल कि भतु लाः वनेत खेँय् 12गः व बजि 600 ज्वरय् यानाब्यु धा। वं ज्वरय् यानाबीवं जिथाय् ज्वनाः वा, छन्त ल्ह्वंकाबी धाल। उलि धयाः पासाम्ह वन। धात्थें वं पासाम्हं स्यनाब्यू थें कलाःयात धाल। कलाःम्हय्‌स्यां बिचाः यात कि भाःत पिहां वनीबलय् थः याकःचा च्वनाच्वनेमाः, भतु छम्ह दःसा वयात खँ स्यनाः म्हाइपु छ्यनाच्वने नं दइ। थथे बिचाः यानाः वं यः धाल। 12गः खेँय् व बजि 600 नं ज्वरय् यानाबिल। भाःतम्ह खेँय् व बजि ज्वनाः भतु लानाः वये धकाः पासायाथाय् वन। खेँय् व बजि ज्वनाः वःगु खनाः पासाम्ह लय्‌ताल। निम्हय्‌स्यां त्यंक नल। अले पासाम्हय्‌स्यां धाल, छ छेँय् वन कि छिमि कलातं भतु ज्वनाः वये धुन ला धकाः न्यनी। छं छु धाः धाःसा, न्हिं न्हिं भतु च्वं वइगु सिमा तिनि स्वयाः वया, कन्हय् लाना हये। बरु कन्हय्‌यात खेँय् 20गः व बजि 80 ति जुरय् यानाब्यु धकाः धा। पासायागु साहुति न्यनाः व मिजं छेँय् वन। धात्थें छेँय् थ्यनेसातं कलाःम्हय्‌सिनं ग्व, भतु ज्वना वये धाःगु, ज्वना वये धुन ला धकाः न्यन। धिक्कार का मिसा, मिस्तय्‌पिं गुपाय्‌सकं छु स्यकः मु स्यकः धाये। फुक्क ज्या छकलं याये फइ ला? न्हिं न्हिं भतु जू वइगु सिमा तिनि स्वया वया, कन्हय् ज्वना वये का। बरु कन्हय्‌यात खेँय् 20गः ति व बजि 80 ति जुरय् यानाब्यु धाल। धात्थें कलाःम्हय्‌सिनं पत्याः जुयाः भाःतं धाःथें खेँय् व बजि जुरय् यानाबिल। उखुन्हु वं न्हापा थें हे खेँय् व बजि पाछायाः पासायागु छेँय् यंकाः त्यंक नये यंकल। नये धुंकाः पासाम्हय्‌सिनं वयात थथे खँ स्यन, छेँय् वनेवं थौं नं भतु ग्व धकाः न्यनी। थौं भतुयागु स्वँ तिनि स्वया वये धुन, कन्हय् लाना हये धकाः धा धकाः वयात खँ स्यन। व मिजं छेँय् वन। कलाःम्हय्‌सिनं भतु ग्व धकाः न्यन। पासां स्यना हःथें वं धाल, भतु कन्हय् वइ का, थौं स्वँ स्वया वया, कन्हय् लाना हये। बरु कन्हय्‌यात खेँय् 30गः ति व उला बजि 60 ति जुरय् यानाब्यु धकाः धाल। कलाःम्हय्‌सिनं जुरय् यानाबिल। वं ज्वना वनाः पासायाथाय् यंकाः नल। बहनी छेँय् वःबलय् भतु ज्वना मवःगु खनाः कलाःम्हय्‌सिनं थौं नं महयानि ला धकाः न्यन। थौं ला न्हिपं छकूचा स्वया वये धुन, फत धाःसा कन्हय् ज्वना वये धकाः पासाम्हय्‌सिनं स्यना हःथें धाल। लँ तापाः, साप थाकु, अकिं कन्हय्‌यात नं खेँय् 30गः ति व बजि 60 ति जुरय् यानाति धकाः नं धाल। भतु लइगु इच्छा मनय् झन झन दुग्यना वनाच्वंगुलिं कलाःम्हय्‌सिनं खेँय् व बजि भाःतं धाःथें जुरय् याना बियाच्वन। भाःतम्हं थौं नं खेँय् व बजि ज्वनाः पासाम्हय्‌सिथाय् वनाः त्यंक नल। नये धुंकाः पासाम्हय्‌सिनं धाल, आः ला छ नं भचा ल्ह्वना वःथें च्वं। थथे याः हानं निन्हु पिन्हु नल धायेवं तिनि छ छिमि कलाःया भाःत ल्हाये ल्वइ का धाल। व मिजं न्हाय्‌कं कयाः स्वःबलय् धात्थें ख्वालय् हि खने दयाः ह्याउँपालु धाःथें च्वन। आः थौं छेँय् वनाः छु धायेगु ले धकाः न्यन। थौं छु धायेगु धाःसां म्हिगः म्हिगः भतुयागु छुका पियं जक खंगु, थौं ला खेँय् स्वया वये धुन धा धकाः सल्लाह बिल। वं वनाः कलाःम्हय्‌सित अथे हे धाल। हानं खेँय् 20गः व बजि 60 कन्हय् खुन्हुयात जुरय् यानाति धकाः नं धाल। आः कलाःम्ह भचा उसि धाल, खां थ्वइ न्हि छकसि, छन्त माः छकसि मयय्‌क गन कयाबीगु जिं न्हिं न्हिं उलिमछि खेँय् धकाः छकः लागिमागि चाल। तर भतु लइगु इच्छा वं त्वःते फुगु मखु। अकिं वं जुरय् यानाबीगु बचं बिल। कन्हय् ला ज्वना तुं मवये मते धकाः नं धाल। वं ज्यू, दये, कन्हय् महये मखु धाल। कन्हय् खुन्हु व मिजं सदां थें खेँय् व बजि ज्वनाः पासायाथाय् वन, नयेनी यात। अले कलातं लागि चायाः धाःगु खँ पासायात कन। पासाम्हय्‌सिनं धाल, अथे मखु अय्‌सा, आः छु धा धाःसा, मचा ला थ्वका तये धुंकल, तर पाबुया मवःनि, ह्याउँसे च्वंनि। कन्हय् पाबुयाच्वनी, अले ज्वना वये धा रे धाल। पासायागु सल्लाह न्यनाः व छेँय् वन। वयात खनेसाथं कलाःम्हय्‌सिनं, हरे, थौं नं महःनि का, थौं ला महये मखु धइगु मखु ला धकाः ख्वाः ख्वाः त्यात। धइगु ला खः, तर छु याये? आय् बुयां काय् बुइ मखु, भतुं मचा नं थ्वय्‌का तये धुंकल। तर मचा ह्याउँसे च्वंनि, चुलि पा हे बांलाक मबूनि। अज्याःम्ह भतु हयां छु याये धकाः मयय्‌कू का। कन्हय् बांलाक पाबुइ, अले ज्वना वये का, मज्यू ला? महइ धकाः छं धन्दा हे काये म्वाः धकाः वं कलाःया मन च्वंक खँ ल्हात। कलाःम्ह पत्याः जुल, धात्थें हे खः ला धकाः न्यन। मखय्‌क नं धाइ ला? बरु भतु कुबिया हये माःगु साप थाकुइ, उकिं खेँय् व बजि निदुगं निदुगं जुरय् यायेमाली। छकः जक नयां गाइ थें मच्वं धाल। भाःतं धाःथें कलातं जुरय् यानाबिल। खेँय् व बजि ज्वनाः व मिजं पासायाथाय् वनाः इसि इसि धाय्‌क नल। नये सिधय्‌काः पासाम्हय्‌सिनं धाल, आः छेँय् वनाः छिमि कलाःयात छु धा धाःसा, भतु हये धुन, झ्यातुगुलिं लँय् छम्ह पासायाथाय् नासु तया थका, कन्हय् न्हापा नं वनाः कयाः हये, फल्चा खाया तये। छ दनाः झ्यालं स्वयेबलय् खने दइ धकाः धा धाल। मिजं सरासर छेँय् वन। भाःत ल्हाः प्वनं वःगु खनाः मिसां ख्वाः खिउँकल। मिजं धाल, छं स्वये जिं भतु महः धकाः च्वना जुइ, भतु हये धुन। तर झ्यातुया कुबिया वये मफुगुलिं पासायाथाय् निं तया थका। कन्हय् खा हाःगु इलय् दना वनाः कयाः हयाः झीगु छेँ क्वसं च्वंगु फल्चाय् खाया तये। द्यः तुइतुइ धायेवं छ दनाः झ्याः चाय्‌काः स्व धकाः कलाःयात धाल। धात्थें धाःगु खइ धकाः मिसाया मतिइ च्वन। उखुन्हु द्यं वन, तर वइ न्ह्यः मवः। याकनं कन्हय् जुइकेगु जक ध्याउन जुयाच्वन। बाचा जाल, खा हाःगु ताये दत। भाःतम्ह वाथय् इतिं दनाः जिं भतु कयाः हये, छं द्यः तुइवं झ्याः चाय्‌काः स्व नि धयाः फताफत वन। व तप्यंक पासाया छेँय् वन। पासाम्हय्‌सिनं भांग्रा छपाः कयाहल। व मिजंयात भांग्राय् स्वथनाः स्वतक चिना हये हियाः फल्चाय् कुनय् खायातल। द्यः तुइतुइ धायेवं मिसां झ्याः चाय्‌काः स्वत। धात्थें फल्चाय् भांग्रा छपाः खायातःगु खन। भांग्रा भाराभारा सनाच्वंगु दु। थ्व अवश्य नं भाःतं हःम्ह भतु खः धकाः काचाकाचां फल्चाय् वन। व जक वयेवं भांग्रा ला झन हे तसकं सन। मिसां खायातःगु भांग्रा क्वकयाः मफु मफु पाछाय् ज्वनावल। क्वथाय् यंकाः तीजक खिपः फ्यनाः स्वतं भाःत छम्ह। आहा, सा गुलि खँ सःम्ह भतु हला मिसा। न्हिं न्हिं खेँय् नकाः लय् यानातयेगु मखु ला धाधां न्हिलाः भांग्रां पिहां वल। उलिचा बाखं थुलिं। चखुंचायागु तंगु कयेगु। छगू देशय् छम्ह चखुंचा दु, झंगः हे नं जुल। उखें थुखें ब्वयाः चिरिबिरि हालाः नसा मलाः नयेगु ला वया ज्या हे जुल। तर व मेपिं झंगः थें मखु। ख्वाः मस्यूसे गबलें मनं। स्वलय् नं सफा सुग्घर यानाः तयेमाः, न्ह्यःने लाःगु मनः, न्ह्यःने लाःथाय् मफाः। थुकथं मेपिं झंगः स्वयाः गाक्क हे सभ्य धायेमाः। छन्हु व चखुंचा सुथ न्हापां दना वये सातं कय्‌गु छगः लुल। अप्वः हिलामाला जुइ म्वाय्‌क हे कौलया दत धकाः व लय्‌ताल। तर वया ख्वाः मस्यूनि। अकिं वं व कय्‌गु ज्वनाः ख्वाः सिलेत खुसि वन। कय्‌गु ताँय् छथाय् बांलाक तयाः ख्वाः स्यू वन। तर ख्वाः सिलाः लिहां वःबलय् कय्‌गु छतिं मरु। चखुंचां कय्‌गु उखें थुखें हिक्कः दंक माल, तर लुइके मफु। उखें थुखें मालेगु हाकनं कय्‌गु तयातःथाय् वयाः सर्ज्यान्त थन हे तइगु, गन वन, सुनां यन धकाः लागि चाचां हालीगु। ताउतय् वं तंगु कय्‌गु माला जुल, तर लूगु मखु, लूगु हे मखु। उबलय् वं ल्हातिं कःति छपु ज्वनाः वया तां वयाच्वंम्ह कःमि छम्ह खन। वं व कःमिथाय् वनाः ग्वाहालि फ्वंफ्वं धाल, "ए कःमि दाजु, थन ताँय् तयातइगु कय्‌गु छगः खं ला? छकः मालाबि रे, बिन्ति धाये का रे" धाल। चखुं मय्‌जुया ख्वाः स्वयाः कःमि भाजुं धाल, "छंगु खँ सुनां न्यनी चखुं?" थथे धयाः व थःगु लँ लिना वन। चखुंचाया छु याये छु याये जुल। हानं छकः चाचाः हालाः कय्‌गु माल, तर लुइके मफु। भचा जाय्‌काः सिपाइँ छम्ह व तां वल। वइगु लँ पनाः चखुंचां धाल, "स्व रे सिपाइँ दाइ, हुँ वंम्ह कःमिं जिगु तंगु कय्‌गु मालाः जितः भचा हे ग्वाहालि मयाः। जि थन नये पितिनाः सीन। वयात सजाँय बी मखु ला?" तर व सिपाइँ नं भिंगु स्वभावयाम्ह मखु खनी। चखुंचायात नं सुनानं ग्वाहालि याइ ला धकाः सुरुसुरु वन। सिपाइँयागु खँ न्यनाः चखुंचायात तसकं बिस्मार जुल। थ्व संसारय् वयात ग्वाहालि याइम्ह सुं हे मरु ला धइथें च्वन। अज्याःबलय् छम्ह अफिसर सल गयाः वःगु खन। थ्व ला भिंम्ह हे मनू खइ, अवश्य ग्वाहालि याइ धइगु मतिइ तयाः धाल, "कप्तान साहेब, हुँ वंम्ह सिपाइँयात छकः ज्वनादिसँ रे। जि दुःखिम्ह चखुंचायात सुथय्‌सिया कौला चूलाकेत वं भचा हे ग्वाहालि मयाः।" अफिसर नं व हे पहःयाम्ह जुयाच्वन। पुलुपुलु जक स्वयाः वइगु खँय् भचा हे च्यूताः मतसे सरासर वन। चखुंचा निराश जुल। दुःखया अपुरय् दया तइम्ह सुं हे मरु खनी धइथें भाः बिल। तंगु कय्‌गुयात वास्ता मयासें मेगु हे नसा माः वन ला धइथें नं जुल। उबलय् मन्त्री छम्ह अन वयाच्वंगु खनाः चखुं मय्‌जुं धाल, "जि दुःखियात निगाः यानादिसँ रे। जिगु बिन्ति मन्यंम्ह व कप्तानयात यख्खायेमाः, छिं वयात यख्खायादी मखु ला?" मन्त्रीं ला वया निंतिं अवश्य छुं याइ धइगु वयात तःधंगु आश जुल, तर आः नं व निराश हे जुइमाल। मन्त्री ह्वारर्र न्हिलाः छुं मधासे वइ ख्वाः छकः जक पुलुक्क स्वयाः सुम्क च्वन। पित्याःम्ह चखुंचा निराश जुयाः वनेत्यंबलय् किसि गयाः जुजु सवारी जूगु खन। देशय् दक्वसिबय् तःधंम्ह मनूयात बिन्ति याये दत, आःतिनि निसाफ जुइ धकाः व लय्‌ताल। जुजुया न्ह्यःने वनाः चखुं मय्‌जुं धाल, "महाराज, कोटि बिन्ति, जिगु सुथय्‌सिया कौला यायेगु कय्‌गु छगः तन। लुइकेत सुनां जितः ग्वाहालि याःगु मखु। महाराज, निसाफ फ्वने।" थथे बिन्ति यानाः चखुंचा छखे लिनाः जुजुयागु निसाफ पियाच्वन। तर किसिया म्हय् च्वंम्ह जुजुं चखुंचां धाःगु खँ मताःछु यात, चखुंचायात छुं हे मधाः। चखुं मय्‌जुया आः आशा यायेगु लँ हे मन्त। जुजु थें ज्याःम्ह दकलय् सकलय् तःधंम्ह मनुखं हे वास्ता मयासेंलि मेम्ह सुनां वयाः वयात ग्वाहालि याइ? सुनां वया उपरय् दया माया तइ? चखुं मय्‌जु कुनयाच्वन। अज्याःबलय् इमिगु छम्हय्‌सियां वयाः वयात सहानुभूति क्यनाः धाल, "चखुं मय्‌जु, छाय् झुगय् जुयाच्वना? छु जुल? जुजु सवारी जूगु नं मखं ला कि छु छं?" चखुंचां लिसः बिल, "खं, खना छु याये? छगू खँ बिन्ति यानाः छुं हे लिसः मब्यू का।" थुलि धयाः वं कय्‌गु तंगु खंनिसें कःमि, सिपाइँ, कप्तान, मन्त्री व जुजुयात धइगु फुक्क खँ छसिकथं इमित कन। इमिलिं वयात "ग्याये म्वाः, निसाफ याकाः त्वःते, छंगु तंगु कय्‌गु लुइकाः त्वःते" धइ धयाः ब्वाँय् ब्वाँय् वनाः जुजुं गयावःम्ह किसिया न्हाय्‌पनय् थ्यंकः वनाः धाल, "हे किसि, हुँ चखुं मय्‌जुयात ग्वाहालि या धकाः छिमि जुजुयात धयाब्यु। मखुसा छंगु न्हाय्‌पनय् दुहां वनाः न्यायेत्यल। छुं जुयाः जुजुं व चखुं मय्‌जुयात ग्वाहालि मयात धाःसा वयात कुर्काब्यु।" जुजुयात थःगु म्हय् तये धयाः किसिया न्हाय् तःपु, वइ फाँय्‌फुइँ सुनां स्वइ। तर इमिगुयागु ख्याच्वः न्यनाः व ग्यात। धात्थें इमिलिं वयात क्वथला बी ला कि छु थें धकाः वया सातु वन। वं तीजक जुजुयात धाल, "महाराज, हुँ चखुंयात ग्वाहालि याना बिज्याये माल। मखुसा छःपिन्त जिगु म्ह कुर्का छ्वये मालीगु जुल।" जुजु छत्तुं बोक्सिं त्वःतूम्ह थें झसंक वन। सोधपुछ हे मयासें अग्रिमया मन्त्रीयात सःताः धाल, "मन्त्री, का व चखुंचा मय्‌जुयात छु माल माःगु तक बियाः ग्वाहालि या। मयात धाःसा छन्त तुरुन्त खारेज याना छ्वयेत्यल।" मन्त्रीं हथाय्‌पथाय् झायाः कप्तानयात सःतके छ्वल। कप्तान वयेवं धाल, "का, व चखुंचां छु छु धाल तुरुन्त यानाब्यु, मखुसा भिं जुइ मखु।" कप्तानं सिपाइँत सःतके छ्वयाः उर्दी बिल, नाप नापं ख्याच्वः नं बिल। सिपाइँत तःच्वःगु आपार जुल। कःमि गन माःवनीगु, तुतिं तुति मजुइक देय् न्यंक चाःहिलाः कःमियात माला हयाः धाल, थ्व चखुं मय्जुया तंगु कय्गु लुइका बीसा लुइका ब्यु, मखुसा छन्त थ्व हे ताँय् यख्खानाः स्यायेत्यल। कःमिं वनाः वाःचाः दंक मालाः चखुंयागु तंगु कय्गु लुइका बिल। अले चखुं मय्जुं उखुन्हु सुथय् साक्क कौला यात। उलिंचा बाखं थुलि। कुसिया ला। छम्ह मनू दु, व न्हिं न्हिं सुथ न्हापा नं दनाः विष्णुमति म्वःल्हू वनीगु जुयाच्वन। छन्हु विष्णुमति म्वःल्हुइत वनाच्वंबलय् म्ह चासुसे च्वनावल। अथे पिने पिने छकः चासुं वल, हानं सरासर वन। तर वया चासु लंगु मखु। म्हय् उल्ल उल्ल जुइगु, गबलें थुखे तिक्क न्याइगु, गबलें उखे तिक्क न्याइगु। अथे न्याःगुलिं वया च्वनाच्वने मजिल। छु थें धकाः तिजक ल्हाः दुस्याः स्वःबलय् ग्वाराक्क छग्वारा थुल। पछिनं कट्टाक ज्वनाः लिकयाः स्वतं कुसि छम्ह। व मनू तसकं धर्मय् यःम्ह जुयाच्वन। सुथ न्हापा नं विष्णुमति म्वःल्हुयाः धर्म याः वनाच्वंबलय् ल्हातय् थूम्ह कुसियात स्याये त्यः ला कि मत्यः धकाः खुब बिचाः यात। लँय् वांछ्वया बी धाःसां हि तुं मखन कि कुसि अथें हे सीगु जुल। थथे बिचाः यायां कुसियात पछिनं गिलगिल यायां व वनाच्वन। तर गिलगिल याःलिसे कुसि झन झन तःधिकः जुयावल। पछिनं कतकातःम्ह कुसियात वं मुचिना ज्वन। थथे कुसि तःधिकः जुयावःगु खनाः व ला गजब का। थज्याःम्ह कुसि वं गबलें मखंनि। अकिं वं व कुसियात त्वःता मछ्वयेगु हे मतिइ तल। वं वं व विष्णुमति थ्यन। म्वःल्हुइत ला वसः त्वःते माःगु हे जुल। कुसि ज्वनाः नं म्वःल्हुइ ज्यूगु मखु। कुसि धाःसा स्वस्वं हे तःधिकः जुया वयाच्वन। वइगु ल्हाताय् हे मन्यनी थें च्वनावल। अकिं वं कुसियात ख्वाः वसाय् तयाः कसिक प्वःचित। अले लं त्वयाः प्वःयात तःलय् तयाः लँ नं ल्हाकाः म्वःल्हू वन। म्वःल्हुया वयाः लं फी धकाः स्वःबलय् कुसि तःधिकः जुया वयाः ख्वाः वसाय् प्वमुयाः तुति निपां पिहां वयाच्वन। काचाकाचां लं फिनाः कुसि ज्वनाः ब्वाँय् ब्वाँय् छेँय् वल। लँय् वं हे झन झन तःधि जुयावल। कुसि छेँय् ज्वनावल, तर तयेगु गन? क्वय् तयाः भ्यः छगलं त्वपुल। कुसि तिंतिं न्हूगुलिं भ्यः फातपुली थें च्वं। ल्वहंमां भ्यगतय् त्यय्कल। भ्यगः फातपुलीगु समस्या ला मन्त। अकिं वं सुम्क च्वनाः घौपलक गौर यात। कुसि तःधिकः जुयावःगु छु रहस्य जुइ धकाः खुब बिचाः यात। वयात छुं मभिं जुइत जकं थथे जूगु ला, बाय् देशय् मभिं जुइत्यंगु ला? वं थथे अथे हे धाये मफुत। भ्यगःया दुने कुसि तिंतिं न्हुयाच्वंगुलिं नं वं बांलाक बिचाः याये मफुत। ल्वहंमा लिकयाः भ्यगः भतिचा उलाः स्वत, कुसि ला न्हाचःसिकं तःधिकः जुयाच्वने धुंकल। छु मतिइ वल थें मस्यू, वं कुसियात ज्वने जिनाः वइगु स्वां व न्ह्यःने च्वंगु तुति निपा त्वाःल्हाना बिल। न्ह्यःनेयागु तुति व स्वां मदुगुलिं कुसि मचाम्ह दुगुचा थें च्वन। आः व तिंतिं नं मन्हुल। तर व तःधिकः जुइगु अज्जं मत्वःतूनि। व मनूया छु याये गुगु याये जुल। अथे मखु, आः थ्वयात ज्वये यंके माल धकाः बिचाः यानाः खिपः छपुचुं चिनाः तिंखलय् यंकल। तिंखलय् छम्ह सिमाय् चिनाः थः छखे ग्वारा तुलाच्वन। कुसि झन झन तःधिकः जुया वयाः छम्ह दांगर्म्ह दुगुचा थें च्वन। कुसि तःधिकः जुजुं दांगर्म्ह दुगुचा थें च्वनावःगु वं गबलें खंगु नं मदु। तर आः अथे जूगु खनाः व ला जिह हे जुल। थथे जूगु भिं ला मभिं ला, ज्यू ला मज्यू ला, ग्वारा तुलाच्वंम्हय्सिया मनय् थ्व खँ लू व खँ लू धयागु हे मदु। अज्याःबलय् लाक्क स्वम्ह मनू व कुसि न्याये धकाः वल। वं गुलि बी मखु धालं थी हे मदु। भाः बी हे मयासें तइसे च्वंगु पानखि दां छपसः म्हिचां पिकयाः वइ न्ह्यःने तयाबिल। अले कुसियात फ्यने फ्यनाः सुम्क ज्वनावन। व मनूयात न्ह्यः ला ज्वः ला धइथें जुल। कुसि दुगुचा पाय्‌धिकः जूगु खनाः अथें हे अद्भुत चायाच्वंम्ह। उकिसनं छपासः पाय्‌म्वः बियाः व कुसि यंकूबलय् अवश्य नं देवं वइगु नियम निष्ठा खनाः लय्‌तायाः वइत वरदान बीके हःगु जुइ धकाः च्वन। अय्‌नं कुसि दुगुचा पाय्‌धिकः जूगुलिं व अद्भुत चाःगु तंगु मखुनि। व मनूतय्‌सं कुसि न्यानाः छाय् यंकूगु, गन यंकूगु सीकेगु इच्छा जुल। इमिसं मखंक व सुलाः सुलाः इमि ल्यू ल्यू वन। व मनूत कुसि ज्वनाः लुमुरी भद्रकालीपाखे वन। लुमुरी द्यःयाथाय् थ्यनेवं का हल हल धकाः मिसात मिजंत छबथां भुं वल। गन गन चाःहिलाः वयाः छम्ह हे दुगुचा लुइके मफु। बल्ल थ्व छम्ह लुइकाः न्याना हया। द्यःया शक्ति ला दँ हे दनि धकाः इपिं हाल। आः याकनं द्यः पुज्याये माल का, लिबाये धुंकल धकाः थाकुलि पित्याः ख्वाः यानाः हाला हल। द्यः पुज्यात। कुसियात मू हाय्‌कल, तर मू महाः। गुलि लखं छ्वाकल, गुलि न्हाय्‌पनय् स्वां दुछ्वत, तर मू हाःगु हे मखु। लिपा कुसि तिंन्हुइ थें छकः यात, मू हाल धइ धयाः द्यःथाय् यंकाः गः किल। छथु ककुइचुपिं कीवं हे हि झ्वाल्ल वयाः देगः छगलं हिया हि जुल। कुसि ला प्यातां च्वनाः पर्चिना वन। द्यः खुसि जुल, फक्क फक्क हे द्यवं नल धकाः सकसिनं छप्वाः म्हुतुं धाल। द्यः खुसि जुल, तर मनू खुसि मजुल। छाय्धाःसा मनूतय् नयेत ला मन्त। द्यःयागु प्रसाद धाःसा मनसे मज्यू। छ्यंगू जक जूसां दाय्काः नये धकाः कुसिया छ्यंगू धमाधम तात। फ्वसि तयाः भुतुलिइ देछुत। क्वाना वःलिसे छ्यंगू फ्वं गनाः फ्वसि हे मन्यंक थथाय्कू जुयावल। सकसियां ला खानावल धयाच्वन, द्यः खुसि जू हे खः धकाः हालाच्वन। ला बुत। भ्वय् नयेत सकलें झ्वलय् फ्यतुत। ला ला साः हे धायेमाः तातां खँ सय्काः भ्वय् नल। भ्वय् नयाच्वंम्ह थाकुलिया न्हाय् उलि उलि मिनावल। जव ल्हातं भ्वय् ननं खव ल्हातं न्हासय् चासु वयाच्वन। चासु लंगु हे मखु गय् धकाः हालाच्वंच्वं हासिकाः छत्तु वःबलय् न्हाय् ताःहाकः जुया वयाः किसिया सुं थें यान्तां प्यान्तां खात। का का, थाकुलिया न्हाय् ताःहाकः जुल धकाः हालाच्वंच्वं न्वकूया हासिकाः वल। वइ नं न्हाय् ताःहाकः जुल। का का, न्वकूया नं न्हाय् ताःहाकः जुल धयाच्वंच्वं मेपिन्सं नं हाछिं हाछिं यानाः हाल। हाछिं याःलिसे न्हाय् ताःहाकः जुयाः यान्तां प्यान्तां खात। न्हूपिं भम्चातय् हासिकाः वइ धकाः ग्यानाः न्हाय् गाबलं त्वपुयाच्वन। इमि नं हाछिं छत्वः वःबलय् गाइ दुने हे ब्वँय् भ्यालालाला लुइक न्हाय् पिहां वल। मछालाः दनावनेत स्वतं न्हासय् तकिनाः भ्यारा भ्यारा दल। का, मखुथे जुल, द्यः कोप जुल, आः छु यायेगु धकाः सकलें हालाच्वन। कुसि गन यंकी, छु याइ धकाः सुनानं मखंक सुलाः स्वयाच्वंम्ह मनूया सकसियां न्हाय् ताःहाकः जुयावःगु खनाः न्हिलेगु पी मफुत। इति इति न्हिलाः सुइँकुच्चा जुइक बिस्युं वन। उलिचा बाखं थुलि। बाखं। छुँया मचा धुँ। ख्वपय् छगू थासय् मिसाम्ह छुँसाम्ह दु। वया भाःतयागु छेँ येँ। छन्हु थःछेँ वनाच्वंम्ह छुँ भाःतपिन्थाय् लिहां वःम्हय्सिया लँय् हे मनोहरा खुसि सिथय् थ्यंबलय् मचा बुइ ब्यथा जुल। काचाकाचां उथासं च्वंम्ह छम्ह ध्वबय् छेँय् दुहां वनाः न्याम्ह मचा बुइकल। न्याम्ह सुसु धाःसा दकलय् न्हापां तःधिम्ह धुँ, वयां क्वजिम्ह नाग, अनंलि सा, अले मिजं मचा, दकलय् क्वकालिम्ह बांलासे च्वंम्ह मिसा मचा। थथे न्याम्ह मचा बुइकाः मांम्ह छुँ मूर्छा जुयाः अनं तुं सित। तःधिम्ह धुँ मनोहरा खुसि लिक्क च्वंगु वनय् वन। नाग वया मनोहरा खुसिइ वन। ल्यन मेपिं स्वम्ह तःकेहेँ। इपिं स्वम्हय्सित वया छेँय् च्वंपिं ध्वबेतय्सं लहिनातल। कथं हानं स्वम्हं तःधि जुयावल। ध्वबेतय् मचाखाचा सुं मदु। थुपिं हे इमि मचा थें जुल। इमिसं नं ध्वबेत हे अबु धाइगु। ध्वबेनीयात मां धकाः सःतीगु। न्याम्ह मचाय् दुथ्याफुथ्या ज्या यानाः नयाः सुखं जीवन हना वयाच्वन। छन्हु अभाग्यवश व छेँय् च्वंपिं ज्याथः जिथि ध्वबे व ध्वबेनी निम्हं स्वर्गवास जुल। तःकेहेँपिं स्वम्हय्सियां माःगु ज्याखँ यानाच्वनाच्वन। छन्हु नौनी नं लुसि ध्यंकः वल। दकलय् क्वकालिम्ह केहेँम्ह तसकं बांलाःगुलिं वइगु लुसि ध्यंकूबलय् वं ख्वाः मक्यंसे गापलं भुनाः तुति निपा जक क्यनाः लुसि ध्यंके बिल। वयात लुसि ध्यंकूम्ह नौनी व जुजुयात लुसि ध्यनीम्ह नौनी व हे छम्ह जुयाच्वन। लुसि ध्यंकु ध्यंकुं नौनी नं बिचाः यात, तुतिया लुसि हे थुलि बांलाः धासेंलि थ्वया ख्वाः झन गुलि बांलाः जुइ। थ्व मिसा छम्ह जुजुयात लाके फःसा यक्व हे ध्यबा बकस काये दइ। थथे बिचाः यानाः नौनी नं व मिसायागु खँ जुजुयाथाय् जाहेर यात। नौनीया खँ न्यनाः वं धाःगु खँ खः ला मखु ला धकाः जुजुं बुझे याना स्वत। धात्थें खःगु जुयाच्वन। वया न्ह्यःने दरबारय् च्वंपिं महारानीपिं बहिना हे मवंगु जुयाच्वन। अकिं जुजुं व मिसा ल्हातय् लाकेत छु याये माली धकाः मन्त्री नाप सल्लाह यात। मन्त्री धाःसा भचा चिन्वःम्ह जुयाच्वन। नाइके खँ ल्हानाः मनूतय्त लय्ताय्काः ल्हातय् कायेगु मस्वसे धांक रवाफ क्यनाः कर्पिन्त बामय् काकाः बसय् कायेत स्वइम्ह जुयाच्वन। बेकं मनुखं बीगु सल्लाह जक गथे तपिनि। अकिं वइगु सल्लाह कथं जुजुं मिसाया दाजुयात सःतके छ्वयाः धाल, प्यन्हु दुने धुँया दुरुह हये फःसा हति, मखुसा छंगु जिगु धन सरकारं काइ। थथे द्वंबिद्वं छुं मदय्क छथुं थपाय्सकं ख्याच्वः जुजुं ब्यूगुलिं व मिसाया दाजुम्ह इतःमितः कन। वं अथे थथे हे धाये मफुत। छेँय् वयाः ख्वाः खिउँसे च्वंक भुगुलुं च्वनाच्वन। थः तता सायात भुसा नकेगु ई जुल, तर नुगः कय्‌कय् च्याःगुलिं वया भुसुक हे ल्वःमन। लिपा लुमंसेंलि काचाकाचां भुसा ज्वनाः वन। किजां थौं न्हापा लिपा स्वयाः लिपाक भुसा नकः वःगुलिं उकिसनं ख्वाः खिउँक तयाः वःगुलिं किजायात अवश्य नं छुं जुल जुइ धइगु शंका यानाः सां न्यन। जुजुं छु आज्ञा जुल हां बाबु धकाः न्यन। न्हापां ला छुं हे मकं। लिपा तताम्हय्‌सियां तसकं जिद्दी यासेंलि जुजुं आज्ञा जूगु फुक्क खँ कनाबिल। कंम्हय्‌सिया गथे नुगः मसिसे वल थें मिखां ख्वबि पिकयाः हिसि लनाः ख्वल। किजां कंगु खँ न्यनाः किजा ख्वःगु खनाः तताम्हय्‌सियां न्हिला न्हिला धाल, धत्त बाबु, थुलिखय् नं अपाय्‌सकं पीर कायेमाः ला? धुँया जुजु जुयाच्वंम्ह झी तःधिम्ह दाजु दया दुनि। धुँया दुरु कायेत नं थाकु चायेमाः ला? गपाय्‌धंगु खँ धकाः थुलि धयाः अंगू छपाः ल्ह्वया बियाः अले हानं धाल, फलानागु जंगलय् फलानागु थासय् तःमागु सिमा छमा दु। व सिमा गयाः च्वय् च्वनाच्वँ। अन सिमा क्वय् सभा यायेत धुँत फुक्क जमा जुइ। अन सिंहासनय् च्वनीम्ह धुँया जुजु झी दाजु खः। वइ न्ह्यःने लाक थ्व अंगू कुर्का च्व। अंगू खनेवं छन्त सिमां क्वहां वा धाइ, अले छं धाःगु बिया हइ। ततां सल्लाह ब्यू थें व जंगलय् वनाः सिमाय् गयाच्वन। द्यः खिउँ खिउँ धायेवं छम्ह छम्ह यायां व सिमाया क्वय् धुँत मुंवल। दथुइ सिंहासनय् च्वंम्ह धुँया न्ह्यःने लाक वं अंगू छपाः कुर्का छ्वत। अंगू खनेसातं व धुँ च्वय् सिमाय् थस्वयाः वयात क्वहां वा धाल। व क्वहां वल। धुँ वइके छन्त छु आपत जुल, छु माल धकाः न्यन। दाजुया खँ न्यनाः वं धाल, खः दाइ, जुजुं धुँया दुरु हये फुसा हति, मखुसा जिगु धन सरकारं काइ धाःगुलिं धुँयागु दुरु भचा काः वइगु धकाः स्वये कन्नाचाइ पुसे च्वंक धाल। किजायागु दुःखं जाःगु खँ न्यनाः धुँ मेपिं धुँतय्त आज्ञा जुल, का, वयात धुँया दुरु मखु कि दुरु न्ह्याये दुपिं धुँतय् च्याम्ह 10म्ह बियाछ्व। धुँ उलि आज्ञा जुइवं दुरु न्ह्याये दुपिं धुँत छब्वथाय् उइथाय् वल। उकी मध्ये 10म्ह धुँ ल्यल। अले दाजुयाके बिदा कयाः दुरु न्ह्याये दुपिं धुँत लिउ लिउ तयाः व दरबारपाखे वन। थथे दुरु न्ह्याये दुपिं धुँत छब्वथाय् ज्वनाः वःगु खनाः जुजु किमि सिक्क ग्यात। यानंनिसें हे म्वाःल म्वाःल, लित यंकि धकाः हाला हल। जुजुयागु आज्ञा न्यनाः व अनं लिहां वल। धुँतय्त जंगलय् लित छ्वयाबिल। दाजुम्हेसित जुइ मफइगु ज्या बियाः बामय् काकाः केहेँम्ह ल्हातय् लाकेगु धइगु जुजुया बिचार। तर व धुँया दुरु जक मखु, बरकंछि दुरु न्ह्याये दुपिं धुँया ब्वथां हया ब्यूबलय् जुजुया ग्वसाः असफल जुल। अकिं जुजुं हानं मन्त्री नाप सल्लाह यानाः मिसाया दाजुयात सःतके छ्वयाः धाल, जितः नागया मणि छगः मदय्कं मगात, 4 न्य दुने छं हया बीमाल। हया मबिल धाःसा छंगु जिगु धन सरकारं काइ। गज्याःगु भाग्यं जुजुयागु आज्ञा पालन यानाः ज्यान बचय् याये दत धकाः लय्तायाच्वंम्हय्सित हाकनं मेगु आज्ञा जूबलय् वइ सातपुत हे वन। ख्वाः खिउँक तयाः छेँय् वल। थौं नं ख्वाः खिउँगुलिं जुजुं छु आज्ञा जुल धकाः तताम्हेस्यां न्यन। जुजुं धयागु फुक्क खँ ततायात कन। अले सां न्हापा थें अंगू छपाः ल्ह्वयाबिल। अले धाल, थन लिक्कसं च्वंगु मनोहरा खुसि झी दातिम्ह दाजु नाग नागतय् जुजु जुयाच्वंगु दु। वइथाय् हुँ, छन्त धाःगु बी। ततां धाःथें अंगू ज्वनाः नागयाथाय् वन। दाजु नाग नापलानाः फुक्क खँ कन। नागं वइत मणि जक मखु कि मणि दुपिं नाग हे छब्वथां बियाहल। नागया ब्वथां ज्वनाः व दरबारय् वन। थथे नागया ब्वथां ज्वनाः वःगु खनाः जुजुं दुने हे म्वाःल म्वाःल, लित यंकि धयाहल। जुजुया आज्ञा पालन न्यनाः वं नागतय्त इमिगु छेँय् छ्वयाबिल। थः नं छेँय् लिहां वल। छेँय् वयाः वं आनन्दं सासः ल्हात। आः ला जुजुं वइत ज्या ब्वइ मखुत धकाः च्वन। तर जुजुया केहेँम्हेसित ल्हातय् लाकेगु ध्याउना अझ नं तंगु मखुनि। वं जुक्ति मालाच्वन। धुँया ब्वथां व नागया ब्वथां मुंका हये फुगु वइ तता साया करामत खः धइगु जुजुं गय् गय् सीकल। अकिं जुजुं सायात हे निं न्हापां सिधय्के माल धकाः मतिइ तयाः मन्त्री नाप सल्लाह यानाः मिसाया दाजुयात सःतके छ्वत। दाजुम्ह वयेवं जुजुं आज्ञा जुल, छं जिगु निगू आज्ञा पालन याये धुंकल, अकिं जि छ खनाः लय्ताइगु दु। आः मेगु छगू याये मानिगु दु। थ्व नं यात धाःसा छन्त तःधंगु सिरपाः बी, याये मफुत धाःसा न्हापायागु निगू नं फासफुस जुयाः छंगु जिगु धन सरकारं काइ। आः याये माःगु ज्या छु धाःसा, थन दरबारय् च्वंम्ह झिंनारिं बजां छसाः यानाः त्वनीम्ह किसि व छिमि तता सा निम्ह ल्वाकेगु। कन्हय् ल्वाके हिँ, मखुसा भिं जुइ मखु, छंगु जिगु धन सरकारं काइ। जुजुयागु आज्ञा न्यनाः वं तसकं दुःख ताल। तताया ज्यान वनीगु खँ गय् दुःख मताइ। छेँय् वयाः सुइतं छुं छां मकंसे कूनयाच्वन। तताम्हेसिनं गुलि जिद्द यात नं मकं। आखिरय् मकनाः मकने मजुसेंलि कन। तताम्हं नं अथे थथे छुं धाये मफुत। घौ पलख गौर यानाः ताहाकय्क छकः झसुकाः तयाः धाल, अथे जुसेंलि जि व झिंनारिं बजां छसाः यानाः त्वनीम्ह किसि नाप ल्वाये माःगु हे जुल। तर छं धन्दा काये म्वाः, बरु थौं न्हापा लिपा स्वयाः भचा आपाः दय्क भुसा ता धाल। ततां धाःथें वं कन्हय् खुन्हु यक्व दय्क भुसा तानाः नये फक्व नकल। अले न्ह्यःनेसं च्वंगु खुसि यंकाः त्वने फक्व प्यनं पिहां मवतले लः त्वंका हल। अले भ्वाथः छकुतिं प्यनय् प्वाः तिनाबिल। थुलि याये धुंकाः थः तता सा ज्वनाः किसि नाप ल्वाकेत सरासर दरबारपाखे वन। किसियात न्हापा हे पटांगरय् हयातये धुंकल। जुजु, मन्त्री व भारदारपिं तामसा स्वयेत छखे च्वनाच्वन। सा अन थनेवं का ल्वाकि धकाः जुजुं आज्ञा जुल। किसिं हय्‌का वल। सां न्हापा हे स्यनातःथें वं पिने प्वातनातःगु भ्वाथःगत लिकयाबिल। भ्वाथःगत जक लिकयावं साया पिनं छ्वारारारा खि पिहां वल। सा खि पिकाकां पटांगिरि उखें थुखें ब्वाँय् वन। किसिं लिना यंकल, तर सायागु खिइ चुलि बियाः किसि भ्यार भ्यार दल। हानं दनाः लिउ वनीगु, हानं दइगु। थःगु दरबारय् च्वंम्ह अपाय्सकं बल्लाःम्ह किसियात हे अद्भुत नक्सां बुद्धि छ्यलाः बुकूगु खनाः जुजुं बांलाःम्ह मिसा नाप ब्याहा यायेगु बिचाः हे त्वःताछ्वत। छुं हे मचां नं धुँ जूगु खनी का धकाः जुजुं व मिसाया दाजुयात तःधंगु सिरपाः बिल। वं जुजुयाके बिदा कयाः तता व केहेँ सहित आनन्दपूर्वकं झीवन हं वन। उलिचा बाखं थुलिं। दक्वसिबय् लिपांगु बाखं द्वाःबाः अजि। छगू देशय् छम्ह मिसा दु। व बुरी जुइ धुंकल। वइगु सँ नाप भुइ धुंकल। अकिं सकसिनं वयात अजि धाइगु। व अजि तसकं कवय्। मुसे बागलय् हे गुताः वान्यायेगु वया स्वभाव। दइ म्वाइ धइगु वं स्यू हे मखु। हामः हे ममः हे सितकं बी सःम्ह मखु। थुपिं नं कवय् जुयाः नये मनये यानाः वं ध्यबा यक्व हे मुंके धुंकल। तर ध्यबा जक मुंकल, मनूत धाःसा व खनाः झन झन हे तापाना वनाच्वन। मजि मगाय्कं वयाथाय् खिचा छम्ह हे दुस्वः मवं। सुं वनके वयात पुइँ महासें मगाः, वइ मुख्य लजगार हे थलबल न्यय् बियाः बाः कायेगु। सुनानं छुं न्यय् काः वनकि बाः बी धकाः न्हापा हे क्वःछिना हयेमाः। वं बालं बीगु बसजा मध्ये द्वाः नं खः। आपाःसिनं न्यय् काः वइगु नं द्वाः हे। अकिं वइ नां हे द्वाःबाः अजि जूगु नं। द्वाःबाः अजि धाल कि व देशय् मस्यू धइपिं सुं हे मरु। व देशय् बल्चा छगुलिइ निम्ह तःकेहेँ दु। इमि मां नं मरु, बौ नं मरु, दाजुकिजा थःथिति धइपिं नं इमि सुं दुगु मखु। इपिं साप चीमि, उकिसनं मचा हे तिनि। छम्ह अथे हे 10 दँ दत जुइ, छम्ह 9 दँ। अथे जूगुलिं फ्वनाः नयेगु बाहेक इमित मेगु छुं हे उपाय मरु। न्हिं न्हिं तःकेहेँपिं निम्हं द्यांचा छगः ज्वनाः फ्वं वनीगु। न्हिच्छि फ्वनाः गुलि दत, उलि ज्वनाः वयाः दुथ्ये फुति यानाः नइगु। छन्हु सदां थें तःकेहेँ निम्हं फ्वं वन धकाः द्यांचा छगः ज्वनाः पिहां वन। लँय् वंपिनि छुं लुइ ला धइगु आशां बँय् मिखा ब्वब्वं वनाच्वन। अथे वनाच्वंच्वं केहेँम्हय्सियां छथाय् कःसू बागः खंकल। अय् बासा, कःसू बागः धकाः वं कःसू काल। भचा उज्यां वंबलय् तताम्हय्सियां माय् बागः लुइकल। अय् बासा, माय् बागः धकाः वं नं माय् बागः काल। निम्हं हानं न्ह्याः वन। केहेँम्हय्सियां हानं कःसू बागः लुइकल। हानं अय् बासा, कःसू बागः धकाः काल। तताम्हय्सियां नं हानं माय् बागः लुइकल। वं नं हानं अय् बासा, माय् बागः धकाः काल। थुकथं केहेँम्हय्सियां अय् बासा, कःसू बागः धाधां कःसू लुइकाच्वन। तताम्हय्सियां नं अय् बासा, माय् बागः धाधां माय् लुइकाच्वन। अथे लुइकलिकुं निम्हय्सियां द्यांचा जाल। द्यः नं खिउँया वल। अथे जूगुलिं आः गात, द्यः नं खिउँल, त्यानिसें नं च्वन धयाः इपिं थःगु बल्चाय् लिहां वल। माय् व कःसू ला दत, तर नयेगु गथे? फ्वं वनेत इलं लाःगु नं मखये धुंकल। अकिं इमिसं बिचाः यात कि आः अथे मखु, कन्हय् बरु साक्क हे वःछुनाः नये, थौं द्यांलाना हे द्यने। थथे बिचाः यानाः चिचिकं ग्ययाः हयेत माछि, कःसू, माय् लिकयाः मेगु फुक्कं फ्वल। उखुन्हु इपिं धात्थें हे अथें द्यांलाना हे द्यन। कन्हय् खुन्हु माय् व कःसू फ्वयाः सिलासलि यानाः नित। चिचिकं नं ग्ययाः हल। वःछुइ धकाः मि च्याकेत्यंबलय् द्वाः मदुगु झसंग लुमन। द्वाः हे मदु, गय् वःछुइगु धकाः निराश भावं इपिं हालाच्वन। गबय् तक ला इमिसं अथे या थथे या धाये मफुत। म्हिगः न्हिच्छिं छुं मनःगुलिं नये नं पितिना वल। इपिं ख्वखमख धाल। जःलाखःलापिन्थाय् जूसां न्यय् कयाः हयेमाल धकाः मनं खनाः केहेँम्ह काचाकाचां छथाय् सत्तिक च्वंपिन्थाय् वन। अन वनाः वं थौं जिमित द्वाः छकः न्यय् बियादिसँ रे धाल। तर दय्कं नं मस्यू, मदय्कं नं मस्यू, द्वाः मदु धयाः बिया महः। मेगु छेँय् वन, अन नं मदु धयाहल। अथे प्यखा खुखा छेँय् चाःहिले धुंकाः छखा छेँय् वंबलय् धयाहल, जिमिथाय् ला मदु, हुंकन द्वाःबाः अजि धइम्ह छम्ह दु। अन वनाः काः हुँ, दइ। जिमि नं माल कि अन हे काः वनेगु धाल। अनं केहेँम्ह लिहां वयाः तताम्हय्सित कन। अले तःकेहेँ निम्हं द्वाःबाः अजिया छेँ मामां न्यँ न्यँ वन। बल्ल बल्ल छेँ लुइकल। अले सरासर थाहां वनाः मातनय् च्वनाः द्वाःबाः अजि, द्वाःबाः अजि धकाः सःतल। द्वाःबाः अजि धाःसा क्वहां मवसे तले हे च्वनाः कुने सु हो धकाः हालाच्वन। जिपिं, जिपिं, द्वाः छकः न्यय् काः वइगु धकाः इमिसं धयाछ्वत। द्वाः ला न्यय् काः वल, द्वाःया बाः मबीकं बी मखु धयाहल। तले च्वंम्हस्यां कुने च्वंपिन्त खंगु मखु, कुने च्वंपिन्सं तले च्वंम्हय्सित खंगु मखु। अजि धाःसा बुरी जूगुलिं भचा अल्सी चाया वये धुंकल। जितले थाहां क्वहां मजुइगु वइ बिचार। अकिं वं तले हे च्वनाः न्ह्यसः लिसः यानाच्वंगु खः। अजिं हाकनं धयाहल, द्वाःया बाः बीगु खः ला कि मखु? बिचय् तःकेहेँपिं निम्हय्सियां लँय् सिनाः सिनाः माला हःगु कःसू व माय्‌या वः छुनाः नयेत्यंगु, उकिसनं न्हिच्छि द्यांलाये धुंकल। अकिं वः इमित हे गाइगु खः ला मखु ला? तर अथे धयां छु याये? द्वाः मदय्कं वः छुइ फइ मखु। द्वाःबाः मदय्कं जिमिसं गबलें यंकी? द्वाःबाः तयाः हये धयाछ्वत। अय्सा आम्कन क्वथाय् दुने लुखाय्सं दु, कयाः यंकी धयाहल। अले अन च्वंगु द्वाः तःकें निम्हय्‌सियां कयाः यंकल। वः नये दइगु धइगु बिचारं इमि लँय् वंपिनि तुतिं बँ हे मथ्यू। वइखतं मि च्याकल, अले च्वाँय् सः वय्‌क वः छुत। ततां छुछुं कें नं नल, कें नं छुछुं ततां नल। वः नये मखंगु गुलि दये धुंकल, उकिसनं न्हिच्छि द्यां लाये धुंकूगु, इमि ला ननं मगाः। गपाय्‌सकं साः धाधां क्वाः क्वाः वः छुनाः नयाच्वन। थथे ननं ननं छपाय् मदय्‌क फुक्क फाक्क नल। नये नये याये धुंकाः थलबल सिलाः द्वाः लित बी यंके धकाः स्वःबलय् इमि झसंग वन। का, द्वाः बाः। आः छु बात याः यंकेगु? द्वाः बाः अजिं छु धाइगु खः धकाः इपिं ख्वाः गरखेसे तयाः हालाच्वन। अथे हाला च्वच्वं केहेँम्हय्‌सियां प्वाः स्यात, खिपाय् तां जुल धाल। द्वाः बाः मदय्‌क थपाय् दुने नल, आः खिपाय् तां जुल मखु ला छं धकाः तताम्ह छकः हाल। अथे हाःम्हय्‌सिया छु मतिइ वल थें केहेँम्हय्‌सित धाल, अय् मैचा, अय् मैचा, छं धात्थें खिपाय् तां जूगु खः ला? सत्य खः, मखय्‌क नं धाइ ला धकाः केहेँम्हय्‌सियां लिसः बिल। अय्‌सा व द्वालय् हे चाकःमुकः लाक फा, व हे छुनाः द्वाः बाः अजित बी यंके धाल। ततां धाःथें केहेँम्हं द्वालय् चाकःमुकः लाक खिपात। बुक्क छुनाः क्वाः क्वाः ज्वनाः तःकें निम्हं वन। द्वाः बाः अजि छेँय् थ्यनेवं द्वाः बाः अजि, द्वाः तये हया धकाः कुने छेलिं नस्यां हाहां वन। द्वाः बाः तया हयागु दु ला कि मदु धकाः अजिं तलं हाला हल। दु दु, तःपाःगु वः छपाः छुनाः तया हयागु दु, क्वाः हे क्वाः नि, याकनं भपादिसँ धइकथं घ्वाराकिरि खापा चाय्‌काः न्हापा गन कया हःगु खः, अन हे द्वाः तयाः अजि क्वहां वये मलावं निम्हं हथाय् चाचां वन। तर इपिं पिहां मवं। अजिं वः नइ ला मनइ ला छु छु याइ स्वये धकाः इपिं चाहिँ नि स्वानतलय् सुलाच्वन। अजि क्वाः क्वाः वः नये धकाः ई चुकुचुकु वंकाः क्वहां वल। क्वथाय् वनाः स्वत, धात्थें वः क्वाः नि। ति जक छकू बाकू थलाः म्हुतुइ तल, गरखेसे नवल। म्हुतु पाकु पाकु यानाः सवाः कयाः स्वत, खि थें नवःगु चाल। अले वः स्यंकाः स्वत, दुने फुक्क खिया खि। अजिया मिखां छुं मखन। थ्व मस्तय्‌त स्याये मस्यासें त्वःती मखु धयाः अजि तमं लसिं थें खानाः दुर्र ब्वाँय् वःम्ह स्वाने छपुं कुतुं वल। बुरिम्ह अजि स्वानया कापि स्वचनाः वाथावाथा कंकं अन हे सित। अजि लसिं थें खाना वःबलय् मस्तय् हंसं हे थाय् त्वःती धुंकूगु। आः व स्वानया कापि स्वचनाः सिसेंलि निम्हं ति जक स्वानं तःलं पिहां वल। अले तलय् थाहां वनाः अजिया सःन्हु सिन्हु दक्व चाय्‌काः वइगु धुकू पिकू फुक्क वालाः ज्वने फक्व धन सम्पत्ति ज्वनाः छेँय् वन। छन्हु वन, निन्हु वन, स्वन्हु वन, जःलाखःलातय्‌सं द्वाः बाः अजि मखंगु तःन्हु दत। अले सकसिनं द्वाः बाः अजि खने मदुगु तःन्हु दत, छाय् थें, छु जुल थें धकाः बथां मुनाः स्वः वन। द्वाः बाः अजि स्वानया कापि स्वचनाः सिनाच्वंगु खनाः इपिं ग्यानागिनाः चिल्लाय् दंकाः हालाः पिहां वल। द्वाः बाः अजि सित धइगु देय् छगुलिं बय्‌बय् जुल। तर गय् जुयाः सित, छु जुयाः सित, सुनानं धाये मफु। वइगु सतगति यायेत सुं छम्ह धकाः हे न्ह्यचिला वःगु नं मखु। उलिंचा बाखं थुलिं। बाखं पूवंक क्वचाल।